करम कर दे मेरे मौला, करम कर दे मेरे मौला, गम की बदरिया छाई है, बिगड़ी मेरी बना दो भगवान, लाखों की बिगड़ी बनाई है। बीच सभा दरबार शारदा, पहले तुझे मनाऊं मैं। बीच सभा दरबार शारदा, पहले तुझे मनाऊं मैं। आके कंठ बिराजो दाई, राग 36 गाऊं मैं। एक बार आओ भगवान, स्वन से चरण पखारूं मैं। एक बार आओ भगवान, स्वन से चरण पखारूं मैं। तुम्हारे धोए हुए चरणों को अपने माथ पे संवारूं मैं। ताज वाला बाबा, ताज वाले बाबा, मैं भिखारी कहाँ जाऊं, झोली मेरे भर दो बाबा, मैं दोनों हाथ को फैलाऊं। अरे भाई, जीव में कल्याण मिला है तुझको, अरे भाई, जीव में कल्याण मिला है तुझको, इस मानुष जन्म का भगवान मिला है तुझको। बोलो गुरु घासीदास बाबा की जय हो। हंस के सवारी वीणा धारी, ब्रह्मा के बेटी तैं दुलारी। हंस के सवारी वीणा धारी, ब्रह्मा के बेटी तैं दुलारी। सभा में आजा, पैया लागत हँव महतारी। सभा में आजा, पैया लागत हँव महतारी। हंस के सवारी वीणा धारी, ब्रह्मा के बेटी तैं दुलारी। हंस के सवारी वीणा धारी, ब्रह्मा के बेटी तैं दुलारी। सभा में आजा, पैया लागत हँव। सभा में आजा, पैया लागत हँव महतारी। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा, नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा। बचा दे मैया, झन करबे तैं दूजा। आके लाज बचा दे मैया, झन करबे तैं दूजा। लाज के बचइया महतारी, ब्रह्मा के बेटी तैं दुलारी। लाज के बचइया महतारी, ब्रह्मा के बेटी तैं दुलारी। सभा में आजा, पइया लगत हँव महतारी। सभा में आजा, पइया लगत हँव महतारी। सभा में आजा, पइया लगत हँव महतारी। हंस के सवारी बीना धारी। ब्रह्मा के बेटी तैं दुलारी, सभा में आजा, पइया लगत हँव। सभा में आजा, साथियों, हमारे दोस्तों, हमारे भाई बहनों, पहले हम छत्तीसगढ़ी ग्राम बलांगड़, कुकड़ीमुड़ी, पोस्ट बड़कोड़, जिला नागपुरा, ओडिशा, हार्दिक अभिनंदन करते हैं, करते हैं। तो साथियों, भाई और बहनों, आप लोग के समक्ष में ग्राम नगर कट्टा, ग्राम नगर कट्टा, ग्राम से भाई से आप लोग के नाम में प्रोग्राम रखा गया है। कुकड़ीमुड़ी एक लगा जाए। रात या कार्यक्रम के लिए दाई ददा बहने आप लोग मनोरंजन के लिए रखा गया है, क्योंकि यही दो बार आ चुके हैं, एक तीसरा बार है। छोटा छोटा बच्चा लोग हैं, कोई सी भी गलती हो जाने से अपने बच्चे समझ के माफ कर देना चाहिए। धन्यवाद। हमारे भाई और बहनों, इस पर एक कलाकार को सकल आप लोग संगीत को सजाए हैं और संगीत को सजा कर अपना आगे बढ़ाए नाम, जिसकी नाम रखा गया है श्री श्री श्रीमान पान सिंह कुमार, ग्राम बलांगड़ निवासी। साथियों, दोस्तों, भाई और बहनों, नौजवान साथियों, जिसमें हमारा नाच का सदस्य कमेटी है, जिसमें हंसाता है, रुलाता है, खिलाता है, मन को दिल बहलाता है, जिसमें हमारे नाच पार्टी का कॉमेडी उप मंडल रखा गया है, जिसका नाम है श्रीमान लोकचंद महानंद, ग्राम कुकड़ीमुड़ी निवासी। भाई और बहनों, नौजवान साथियों, कहीं भी कार्यक्रम देवी और देवता का पूजा अर्चन किया जाता है, उसी प्रकार से माँ समलाई का, माँ दुर्गा का, माँ काली का वंदना होने जा रहा है। तो इस वंदना का भाग लेकर आ रहे हैं, जिसमें लड़की के स्वर, जिसमें संजना कोर्रे जी, चांपा कोरबा के निवासी। और दूसरा में है दोस्तों, इसके साथ में लेके आए हैं पायल जी बघेल, चांपा कोरबा के निवासी। और दोस्तों, तीसरा में लड़की में आ रहा है माँ शेरावाली के नाम से आप लोगों के सामने रमेश्वरी साहू जी। हमारा धन्यवाद। साथ आ रहा है, उनकी नाम है चंदा जी सेठ, चखोरी निवासी। आइए मेरे दोस्तों, मेरे भाई और बहनों, माँ शेरावाली के वंदना के रूप में आ रहा है, जिसमें लड़का के स्वर में हमारा लोकचंद महानंद जी और उनके साथ साथ आ रहे हैं माँ शेरावाली के वंदना में हमारे सारे के उपस्थित में। तो धन्यवाद, धन्यवाद। जय जय भारत, जय जवान। हेलो। बोल समलेश्वरी मैया की जय हो। बोल दुर्गे मैया की जय हो। बोल घासीदास बाबा की जय हो। दरबारी भवानी माई का देखो आज सजा है। जय हो। दुल्हन लागे शेरा वाली, झूला लाल सजा है। बोल जगदम्बे मैया की जय हो। मैया के दीवानों ने, ओ हो, मैया के दीवानों ने दरबारा सजाया है। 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 अरे मिलके, अरे मिलके, अरे मिलके भगतों ने जयकारा लगाया है। अरे मिलके भगतों ने जयकारा लगाया है। कोई माँ को फूल चढ़ाए, कोई लाल दीप जलाए, कोई लाल दीप जलाए, कोई लाल दीप जलाए। कोई माँ को फूल चढ़ाए, कोई लाल दीप जलाए, कोई लाल दीप जलाए। मैया के दीवानों ने, ओ हो, मैया के दीवानों ने लाल चोला चढ़ाया है। मैया के दीवानों ने लाल चोला चढ़ाया है। मैया के दीवानों ने लाल चोला सजाया है। मैया के दीवानों ने लाल चोला सजाया है। अरे मिलके, अरे मिलके, अरे मिलके भगतों ने वो जयकारा लगाया है। मिलके भगतों ने वो जयकारा लगाया है। कोई लाल चुनरी ले आए, कोई नौरंग चुनरी लाए, कोई नौरंग चुनरी लाए, कोई नौरंग चुनरी लाए। कोई लाल चुनरी ले आए, कोई नौरंग चुनरी लाए, कोई नौरंग चुनरी लाए। मैया के दीवानों ने, मैया के दीवानों ने लाल चोला चढ़ाया। मैया के दीवानों ने लाल चोला चढ़ाया है। मैया के दीवानों ने पूरा सजाया है। मैया के दीवानों ने लाल चोला सजाया है। अरे मिलके, अरे मिलके, अरे मिलके भक्तों ने जयकारा लगाया है। अरे मिलके भक्तों ने जयकारा लगाया है। कोई माँ के आरती गाए, कोई भजनों में खो जाए, कोई भजनों में खो जाए, कोई भजनों में खो जाए। कोई माँ के आरती गाए, कोई भजनों में खो जाए, कोई भजनों में खो जाए। मैया के दीवानों ने, ओ हो, मैया के दीवानों ने जगराता मनाया है। मैया के दीवानों ने वो जगराता मनाया है। मैया के दीवानों ने जगराता मनाया है। मैया के दीवानों ने जगराता सजाया है। ओ अरे मिलके, ओ अरे मिलके, ओ अरे मिलके भक्तों ने वो जयकारा लगाया। जय हो। अरे मिलके भक्तों ने वो जयकारा लगाया है। अरे मिलके भक्तों ने वो जयकारा लगाया है। शेरा वाली माँ, जोता वाली, पहाड़ा वाली, खंडाधारी, अरे मिलके भक्तों ने वो जयकारा लगाया है। अरे मिलके भक्तों ने वो जयकारा लगाया है। अरे मिलके भक्तों ने जयकारा लगाया है। जय हो। जगदम्बा मैया की जय हो। तो भैया हो, ये रिहिस हवय माँ जगदम्बा, माँ शेरावाली की वंदना। तो आओ, यही माँ जोतावाली, माँ भवानी, माँ शारदा मैया, माँ शेरावाली, माँ के मंदिर की ओर चलथन। काबर माँ के मंदिर म जब तक जंवारा नइ सजही, तब तक माँ के मंदिर म शोभामान नइ आवे। तो आओ, मोर नन्हे मुन्ने कलाकार मन लेकर के आवत हवे माँ शेरावाली की जंवारा गीत ल लेकर के। तो आओ, माँ जगदम्बा, माँ जोतावाली के मंदिर की ओर चलथन। और एक बात है, भैया मन से सबसे निवेदन है, काबर यूट्यूब के प्रोग्राम चलत हे, तो कोई आगे में बीच में आए के कोशिश झन करो, काबर हमर प्रोग्राम में डिस्टर्ब होही। तो माँ मंदिर, जोतावाली की मंदिर की ओर आप मन ला ले चलथंव, एक जंवारा लेकर के। तो मोर साथी मन लेकर के आवत हे नन्हे मुन्ने, तो आओ माँ के दरबार ले चलथन। दाई चंडी दाई वो, जय हो। दाई मोर कलारी वो, तोर शरण मा पड़े हाँ। दाई माँ खल्लारी वो, तोर चरण मा पड़े हाँ। जय हो। ओ हो हो हो। आ, ओ, ला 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 ला। ओ। जय जगदम्बा मैया की जय हो। करके चलथन। जय चैत्री मैया। जय चंडी मैया। दाई चंडी दाई वो तो शरणे मा परे हँव। दाई बखलारी वो तो चरणे मा परे हँव। दाई चंडी दाई वो तो चरणे मा परे हँव। दाई बखलारी वो तो चरणे मा परे हँव। माया के जिनगी ला खुवार करे हँव। माया के जिनगी ला खुवार करे हँव। दाई चंडी दाई वो तो चरणे मा परे हँव। दाई बखलारी वो तो चरणे मा परे हँव। जय हो। दाई चंडी दाई वो तो चरणे मा परे हँव। दाई माँ समलाई वो तो चरणे मा परे हँव। अंतर मंतर मा भजन अउ नइ जानन तोर पूजा मा, भाव के दिया ना भाव के बाती, श्रद्धा फूल चढ़ावन। श्रद्धा फूल चढ़ावन ओ दाई, श्रद्धा फूल चढ़ावन मा, भाव के दिया ना भाव के बाती, श्रद्धा फूल चढ़ावन मा। आंसू बहा के मैं गुहार करे हँव। जय चंडी मैया। आंसू बहा के मैं गुहार करे हँव। दाई चंडी दाई वो तो चरणे मा परे हँव। दाई बखलारी वो तो चरणे मा परे। दाई चंडी दाई वो तो चरणे मा परे हँव। दाई बखलारी वो तो चरणे मा परे हँव। सुन हो दाई तोर चरण मा कतको पापी ल तारे मा, महूँ परे हँव तोर शरण मा, महूँ ला पार लगा दे मा, महूँ ला पार लगा दे ओ दाई, महूँ ला पार लगा दे मा, महूँ परे हँव तोर शरण मा, महूँ ला पार लगा दे मा। आंसू बहा के मैं गुहार करे हँव, आंसू बहा के मैं गुहार करे हँव दाई। दाई चंडी दाई वो तो चरणे मा परे हँव। दाई बखलारी वो तो चरणे मा परे हँव। दाई बखलारी वो तो चरणे मा परे हँव। दाई बखलारी वो तो चरणे मा परे हँव। ओ हो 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 हो। ला। दाई चंडी दाई वो तो चरणे मा परे हँव। दाई बखलारी वो तो चरणे मा परे हँव। दाई चंडी दाई वो तो चरणे मा परे हँव। दाई बखलारी वो तो चरणे मा परे हँव। दाई चंडी दाई वो तो चरणे मा परे हँव। दाई बखलारी वो तो चरणे मा परे हँव। बोल चंडी मैया की जय हो। बोल गुरु घासीदास बाबा की जय हो। तो दाई ददा हो, ये रिहिस हवय माँ जगदम्बा के जवारा गीत। तो आओ, आप मन ला आगे कार्यक्रम के ओर ले चलथंव। जेला बोलथे परिचय, जेला मोर नन्हे मुन्ने कलाकार जो आप मन के पास मा पेश हो चुके हवे, तो आओ मोर संगीत कलाकार मन के परिचय की ओर ले चलथंव। बोल जगदम्बे मैया की जय हो। तो आओ, सबसे पहले मोर बैंजो मास्टर, जेला अपन दोनों उंगली के सहारे से अपन के पास मा बैठ करके नन्हे मुन्ने कलाकार जो आवाज सुनावत हे, जेकर नाव हवे जीवन कुम्हार जी, ग्राम बलांगर, जिला नयापारा, ओडिशा के निवासी। ओकर सहयोगी कलाकार, जो कि नन्हे मुन्ने मोर छोटे कलाकार, मोर छोटे भाई, आप मन के पास मा बैठे हवे आर्गन मास्टर जी, जेकर नाव हवे नैन सिंह यादव जी, ग्राम चकचकी, जिला महासमुंद, छत्तीसगढ़ के निवासी हैं। और वो छोटे साथी ढोलक मास्टर जी, जो आप मन के पास मा बैठे हवे, दोनों उंगली में बांस के पत्ती ले बांध करके रेलगाड़ी के तरह आप मन ला आवाज सुनावत हे, जेकर नाव हवे तुलस कुमार जी, ग्राम सिरतोल, जिला नयापारा, ओडिशा के निवासी है। ओकर सहयोगी, जेला बोलथे तबला मास्टर, जो कि हर छत्तीसगढ़ी बोली मा तबला ही संगीत मा जुड़े रहिथे। ओ तबला मास्टर के नाम हवे नंदू कुमार जी, ग्राम कुकरीमुड़ी, ओडिशा के निवासी हैं। और मोर गोला मास्टर, जो नन्हे मुन्ने छोटे भाई जो बैठे हवे, जेला कि घुंघरू के आवाज आप मन सुनत हो, जेकर नाव है अशोक कुमार यादव, ग्राम चूरी, जिला नयापारा, ओडिशा के निवासी है। हाँ, तो लाइव चल रहा है। लाइव देखने के हेतु चैनल सर्च करें, चैनल नाम राधा कृष्ण सीजी 06 यूट्यूब चैनल। और आप मन सुनत हव साउंड सर्विस, जेला बोलथे माइक सेट, जेकर नाव हवे कदम साहू जी, ग्राम चूरी, जिला नयापारा, ओडिशा के निवासी हैं। हाँ, तो ये रहिस हवे मोर संगीत। संगीत कलाकार के परिचय। तो घर में जैसे एक सियान रथे, सियान के माध्यम से जैसे घर चलथे, तैसे टाइप के ए नाच पार्टी में एक सियान जेला बोले जाथे मैनेजर। तो मैनेजर मैं ही हरंव, मोर नाम है पवन कुम्हार, ग्राम बलांगर, जिला नयापारा, उड़ीसा के निवासी हूँ। तो आओ, ए पवन मैनेजर के ओर से अब जितना बुजुर्ग हा मोर से बड़े बड़े, सब झन ला सादर प्रणाम है। अब मोर से नन्हे मुन्ने छोटे छोटे लइका मन ला मोर तरफ से आशीर्वाद है। तो आओ, आप मन ला आगे के कार्यक्रम ले चलथंव, जेला बोलथे छत्तीसगढ़ी मा झलकी, जेला लेकर के आवत हे लोकचंद महानंद जी, हंसी मा मजाक भरपूर के साथ, जेला देखे बर आप मन ला मिलही झलकी। हेलो। ये देख ले भांचा, तुंहर ममा के चाल ला, मुरहा अतका टाइम ला निकले मन पई के, अब पीरा नी दिखत हे, अब मैं गोदना गोदे ये पारा पारा जात हे, हमर घर के डौका के कहीं पता नहीं है। अउ तैं पूछ ले हम, हमर घर के डौका मन कहाँ पाते हैं? अब पीरा नी दिखत हे, अरे कजुआ, डौका सुखा जाथे सफा चोला। अभी तक नहीं दिखत, कहाँ गे मुरहा करके हा। पीछू डहार पेलाथे। कजुआ गदर के डौका, तोला मेचका चाबे। तोला ढोड़िया चाबे। तोला छूछू चाबे। तोला टूरा मन चाबे। तोला मैं चाबे रे डौका। साले डौकी। एती ओती मन पी के सूते हे मतवार डौका। तोला, तोला, तोला। ले मारा, ले मारा। काटे तोला मारे के साध हे। नहीं, मैं तोला पूछथों, ते कहाँ गे रहे रे? कहाँ गे रहे? मैं कहाँ गे? गोदना गोदे गे रहे। गौंटिया पारा के मन बुला रिहिसे तो। मैं तोर आदत ला जान डारे हूँ। का आदत ला? ते ओकर घर गे, जब ले आए तब ले। ये हमर जा सगा देख ले, वो तो बैठे हे। ऐसना झिन कहिबे ते हे। तोला। बोले। तोला कोन बला रिहिस, तोला मैं जानत हूँ। कोन बला रिहिसे? गोपी मितान ह बला रिहिस तोला। ये कोन डौका ये? चला, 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 चला। ये डौका ह बला रिहिसे। कैसे? ये डौका बला रिहिसे। इहाँ बलाय रहिस। ये डौका नइ बुलाय रहिसे। हाँ। ये डौका बुलाय रहिसे। येहू डौका नइ बुलाय रहिसे। वो दो डौका बुलाय रहिसे। साले सब ला बलाय रहिस कथे तो कोन ह बलाय रहिस? कोन ह बुलाय रहिसे? मैं गोदना गोदे गे कि कहाँ में छिरियावत हस? एक काम हे, मैं तोला बोले रहेंव कि मैं हा मोर कुर्ता ल जोर देबे कहे रहेंव। भाई, कुर्ता पैंट ला जोरे हस? तोर सब कुर्ता पैंट ला झोला में टांग, ते मोर डांगनी में झिन टांगे का डौका। जोरे हस ना? जोर डारे हंव मैं। ये पैंट हे? येला बोरहा म जोर डारे, ये मोर डांगनी म ये का करत हस कजुवा? ये तो भुलका वाला हे रे। तोला दुनिया म सामान रखे बर जगह नइ मिले, मार मोर डांगनी म काबर टांगे चोला? साले डौकी। डौका नइ तो। कुर्ता ला जोरबे कहे तो चड्डी ला जोरे हे। बोरहा म जोरा आगे वो हे। ला तो मैं तोला पूछथंव। ए हा तोरे कि मोरे रे? तोर आँखी नइ दिखे, मुड़ गिरा कहाँ के? ओ, मोरे रे, 65 नंबर हे, मोरे, मोरे। तोर हा तो 22 नंबर हे। 22 नंबर। चल, धोखा में जोरा गिस होही। ये डौका ला मोहनी दवाई दे दव का, धीरे धीरे माया आथे। ये पैंट तेरी के मेरी, साले। हाँ? हाँ? कहाँ जाबे? कहाँ जाबे? हाँ? ये भाई, ये भाई, हाँ? ये भाई, मारी मोला झिन करबे डौका। हाँ? ये गौटिया पारा गे रहे आज बासी पोसिया मांगे ला। हाँ। वो दीदी एला दिसे, ये बहिनी तोर म लगही कहिके, येला मैं घर ले आय, ते मारी मोला झिन करबे कजुवा। कहाँ रहे रे भदर्री डौकी? कहाँ रहे टरहा टमाटर? कुर्ता जोरबे कहा तो चड्डी ला जोरे हे, हैं? पैंट जोरबे कहा तो ब्लाउज ला जोरे हे। हाँ रे डौकी तोला रे। ए ह का ए? ये ह का ए? ये ह चड्डा तोरे कले ज्यादा सुंदर। येला कोन दे जानथस? कोन हे? येला ये डौका, गोरिया डौका दे। वो ह तो नानचुन हे रे। ये दे, ये कहिथे, तोर देवार जाही सूरा चराय ला, इही चड्डा ला पहिरा के भेजबे कइसे? येला तोर बर जोरे तही पहिरे ला। एक काम कर, ते पहन लेबे, चिखला में सना जाथे। ते पहिले डौका। चल, धोखा में जोरा गिस होही। एक काम हे। का काम हे? मैं ई जगह दुकान खोलत हों, ते ह बस्ती तरफ जा, गोदना गोदे बर। पैसा ला कोन दिही, कतका कमा के लाय हस? ला, हक पैसा। धमकी तुमका झिन करबे, तोला छोड़ के दोला लेके भाग जाहूं। भाग जाबे। वो टूरा ला। ओ ह नानचुन हे रे। नानचुन हे झिन कहिबे। जा, जल्दी जा। ते हा कहाँ जाबे? अरे दुकान खोलत हों करा। ये गोदना गोदे जात, ये पारा के मन पैसा नइ दे, मैं दे पारा जाहूं। अउ एक काम हे। का काम हे? टूरा मन डहा झन देखबे। कइसे? डोकरा डोकरा डहा देखबे। कोती डोकरा ला देखे, डोकरा नइ दिखत हे। टूरा मन ह लाइन मारथे बे। लाइन मारथे, चलो देखो, रास्ता दे मोला। मैं ये पारा जात हों गोदना गोदे, तेकर ले दे पारा जाहूं। गोदना ही, गोदना ही, गोदना ही। गोदना हे, गोदना हे, गोदना हे ओ, ए गोदना हे ओ, मन के खिलौना मन मोहना हे, ए मन मोहना हे अले ओ, मन के खिलौना मन मोहना हे। गोदना हे, गोदना हे, गोदना हे ओ, गोदना हे, गोदना हे, गोदना हे ओ, ए गोदना हे अले ओ, मन के खिलौना मन मोहना हे, ए मन मोहना हे अले ओ, मन के खिलौना मन मोहना हे। दिन होगे, काम में गए नइ हंव, मालिक मोर इंतजार करत होही। काबर अभी जयंती के प्रोग्राम चलत हवे, त सामान घलो तो दुकान के उठना जरूरी हवे। काबर नइ गेंव, आज होगे 15 दिन, तबीयत मोर खराब रहिस हवे। तो चल, आज जाथंव अउ दुकान ला साफ सुथरा करके दुकान ला खोलना जरूरी हे। तो आओ फिर चलथंव। ए, तैं कइसे रस्ता में बइठे हस? करवाना हे। काला? पालिश। चुप रह। जूता कइसे दिखत हे तोर समझ में नइ हे? ओ, मइला गे हे। चुप। मैं तोला पूछथंव, हाँ। तैं एकरा कब ले बइठे हवस? ए, हाँ, 1.5 दिन होगे। चुप। 1.5 दिन होगे? हाँ। अरे तोर देह में समझदारी हे कि नइ हे? काबर? काबर? ओ बैनर देखत हस? हाँ। बैनर ला देखत हस, दुकान के पोस्टर ला? हाँ। का लिखाय हे? ओ हाँ, छबीलाल बेईमान। चुप! छबीलाल बेईमान नहीं, हाँ। छबीलाल नेताम। हाँ, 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 हाँ। वो हा, हाँ। ये दुकान आज 20 साल होगे। होगे। एक हमर मन के चलत हे। चलत हे। त तोर आँखी कान दिखथे कि नइ दिखे? हाँ, रात के नइ दिखे, दिन मान दिखे। चुप! जब तोर आँखी कान दिखत हे, हाँ। त ये दुकान ला काबर मुहाटी में खोले हस? या हमर मर्जी के बात हे। ए, ओए! तोर मर्जी तोर घर में रखबे। ठीक हे बाबे। ए। ठीक हे बाबे। ए। ए। तोला डरवाहूं कथे। कइसे हरे हर कथंव? कस रे? तैं हर अभी 1.5 दिन होत हे आए, हाँ। अउ इतना पावर देखात हस। अभी देखाहूं। तैं चुपचाप तोर दुकान ला इहां से हटा। नहीं हटाओं ना। हटाना पड़ही। नहीं हटाओं। हटाना पड़ही। नहीं हटाओं। हटाना पड़ही। का कर लेबे? का करहूं देखबे? का कर लेबे? का करहूं देखबे? अरे का कर लेबे? देखबे का? हाँ। चल देख। अरे, देखत हस? ए निर्लज! ए ससुरा! चुप रह! कस रे, तोर देह में समझदारी हे कि नहीं हे? नहीं हे। अब दो बार, तीन बार जब तोर सामान ला हटा देंव, हाँ। तो कम से कम तोला सोचना चाहिए कि इहां से मोला भगाथे करके। तो का मैं भागहूं? नहीं भागस? नहीं भागों। भागना पड़ही। ये जगह तोर बाप के जगह। ए, बाप के नाव झन लेबे, एक दूहूं नी तो लाल हो जाबे। एक दूहूं तो लाल हो जाबे कथे। अगर मैं एक फाइट मारहूं ना, तोर पाछू डहा बम बम बाजही। चुप। एला कइसे समझांव कथंव? ये छोटे आदमी हरे, अगर मैं मार देथंव तो चल जही, अगर ये साला कहूं मोला मार दिही तो पूरा बस्ती में बदनाम हो जही, सब मोला हंसे लग जही। तेकर ले एला प्यार से मनाना चाही। ए जी, तैं कोन गांव रथस? हमर गांव। अरे तोर गांव के नाव का नाव हे? कुकरी मुड़ी। कुकरी मुड़ी? कुकरी मुड़ी। अउ तोला कभू नहीं आय औसा जुड़ी। चुप! तो राह तो, ये कुकरी के मुड़ी में रथस कइसे? वहां घर बनाय हन। कुकरी के मुड़ी में? एक खोली हे। अच्छा, तो के परिवार रथव ओमे? वहां मैं एके झन रथंव। कुकरी के मुड़ी में? हाँ। अउ खाना खाय बर हमर दाई ददा मन आथे। नहीं जी, सही ला बता, कोन गांव रथस? कुकरी मुड़ी जी। कुकरी मुड़ी हे? इहां से कहां जानथस? कहां? इहां से गरियाबंद ओतकी। हव। वहां ले छुरा ओतकी। अच्छा। वहां ले खरियार रोड ओतकी। अच्छा। खरियार रोड ले 9 किलोमीटर मोर गांव हरे। ये बात हे। हाँ। तब ओडिशा हे? ओडिशा हे। ओ, जिला कहां पड़थे? नयापारा। नयापारा जिला हे। हाँ। तो एक बात बतांव। हाँ। अरे, महूं तो ओडिशा में रथंव। हाय? महूं ओडिशा में रथंव। महूं ओडिशा में रथंव? हाँ। तो ओला पहले नहीं बताते रे, बोझ रो सुनो। चुप। महूं ओडिशा में रथंव। हाँ। मोर गांव के नाव जानबे? वाह, का नाव हे? बलांगर। ओ, डाभा बलांगर। डाभा बलांगर ओडिशा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, हाँ। तो देख तो, हाँ। तहूँ ओडिशा के, हाँ। और महूँ ओडिशा के, ओडिशा के। और हमन दोनों भाई, हाँ। कहाँ आए हन? ये बजरकट्टा। छत्तीसगढ़ ला आए हन। छत्तीसगढ़, हाँ। तो छत्तीसगढ़ में आके दोनों भाई मार होबो, तो ये छत्तीसगढ़िया मन हमन ला हंसही कि नहीं हंसे? मार नहीं हो। का होबे? ए मन हाँसही। तो कैसे करबे? भले पटकी बजनी होबो। चुप! पटकी बजनी नहीं होन गा। हाँ। देख तो, हमो मन आए हन जी ये दुनिया में, काबर आए हन छत्तीसगढ़ ला? काबर? काम करे बर। हाँ, हाँ, हाँ। दो पैसा कमाए बर। हाँ। देखत हस? हाँ। ये लिखाए तेला देखथस? हाँ। छबिराम नेताम। हाँ, हाँ, हाँ। एहर मोर मालिक हे। अरे? हव जी। ये एकरे दुकान हे कहाथों रे। त तो मोर बर कड़कत हे कहाथों। एहर मोर मालिक हे, आज 20 साल होगे मोला इहाँ काम करत। अच्छा। हव। हाँ। तो देख तो, हाँ। ते कहूँ ये दुकान ला एकरा खोल देबे, हाँ। त मोर दुकान तो नहीं चले। नहीं चले। अब ये दुकान नहीं चलही तो मालिक ह मोला नहीं रखे। हाँ। तेकर सेती भाई, तोर दुकान ला कन धुरिया में राखते तो बने होतिस। हाँ, मोर दुकान ला। हव। धुरिया में। हव। त तहूँ गरीब आदमी हस। हव जी। महूँ गरीब आदमी। हव। मैं लखपति। हव। ते भिखारी पति। चुप। भिखारी पति वाला। देख, हाँ। दुकान में जोन ग्राहक आही मोर जगह, हाँ। तेला तोर जगह भेजहूँ। हाँ। अगर पॉलिश करवाना रही तो, हाँ, हाँ। तो तोर सामान ला थोड़ा से हटा। ये बता, हाँ। तोर का नाम हे? मोर नाम? हव जी। मोर नाम हे भुटुंग टुंग मेछा वाला। तो ए भुटुंग टुंग? हाँ, टुंग टुंग नहीं कबे ना। तो कैसे कहों? मिंझरा कबे। तो देख भुटुंग टुंग, हाँ। त सामान ला थोड़ा से कन हटा। हाँ, ठीक है। है ना? हाँ, हाँ, हाँ। चलो। हाँ, हाँ। हेलो। देख तो, मोर बाबूजी ला बोले हंव कि जा बाबूजी दुकान कहिके, लेकिन मोही ला दुकान भेज दिस। जात हंव दुकान से सामान लेके आहूं, घर में कुछ सामान भी नहीं है। अरे वाह, ये दे जूता चप्पल पॉलिश करने वाला भी मिल गे हे भाई। मोर जूती ला पॉलिश भी करवा लेत हूँ। ये टीपा लोहा के आलू बदली, अउ जेला जेला करवाना हे जूता पॉलिश, तो पॉलिश करथों, अउ जेला जेला सिलवाना हे चप्पल ला कहाथों भाई, तो ओला सिलथों। हाँ का? ले ना मोरो ला कर दे। करवाबे? हाँ। पॉलिश? हाँ। करवाबे? हाँ। पहिली बोहनी आहे, आ येला करहूँ पॉलिश। ले, चल, चल, चल। एक काम हे। काय काम? दूनों ला करवाबे कि एक ठो ला? दूनों ला करवाहूँ गा। दूनों ला? हाँ। ले, एमे रख, एमे रख। ले। हाँ। थोड़ा से टांग। ले ना, कतेक टांगहूँ? सना जाही बने, टांग ना वो। सनाही नहीं। अरे मैं भैया, धो लूँ घर में जाके। थोड़ा शांत करो यार। ले ना। हैं? मैं धो लूँ घर में। हाँ, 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 हाँ। एक नाव चघा ना वो। ले ना, कतेक चघाऊँ? इसने पॉलिश करथे। कैसे करथे? वाह, मासुस खखार के थूकत हस। कोन थूकिस हे? तें थूके हस। कोन कथे रे? मैं कहत हूँ। कोन थूके हे? तें थूके हस। मैं नहीं थूके हूँ। तो कैसे करे हस? तेल लगा हे। तेल उसने मुँह ले निकलथे। हाँ? तेल मुँह ले निकलही। एकरा टंकी हे। पेट्रोल पंप में जाबे, पेट्रोल दे तो कबे, तो 100 रुपया के मांगबे तो बटन ला चपकथे, ता वो पाए रहा पुल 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 निकलथे। ओइसे ढंग के अंदर में टंकी हे, एक करबे तहाँ पुच ले निकलथे। एतका जी बैठे ते मन ला पूछ तो, हाँ? तेल ला कामे धरथे कहिके। टंकी में। तेल ला टंकी में धरथे, तहन सीसी बॉटल में धरथे जी। सीसी बॉटल में धरथे नहीं। देख, का कहत हे? त वो पेट्रोल टंकी के पेट्रोल ला सीसी बोतल में नहीं राखे रहतिन, वो पाइप में काबर पुल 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 निकलथे? अगा, हाँ? वो पेट्रोल हे। हाँ। अउ ते कहत ते तेल हे। त वहाँ तो जूता पालिश करे के हो, अब ऊपर में राखे रहूं। हाँ। आ ये लइका मन चोरा के भाग जाही तो। नी चोराय गा, उसना बाहर में राखे कर। बाहर में नहीं, देखो मैं। अंदर में रखथस। हाँ, ये करा, ये करा। पहली बार देखे हूँ गऊ कसम से टंकी ला। हाँ? पहली बार देखे हूँ। नावा कंपनी हे। अच्छा। हाँ, हाँ। ले चल, ठीक हे। ले चल, चल, मरा, मरा, मरा। ये विटामिन B हे। छोड़ मोर जूती ला, कर ले। इसने पालिश करथे? हाँ? इसने पालिश करथे? त कैसे करथे? एक ठे मुँह मासुस खखार के थूकत हस, हाँ। एक ठे म रेट ला सनवात हस। हाँ। ओ चकचकाही धन खराब दिखी। ओ चिक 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 करत हे, नहीं देखत रे टूरी। पूछ के देखो ए मन ला। ओ में विटामिन B लगे हे। हाँ, मोर जूती चिकचिकात हे। हाँ, देख, देख। मोर जूती चिकचिकात हे। हाँ, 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 देख, देख। हाँ, ए रे, ए रे, मैं नहीं हूँ रे। मोर नाम हे। सब ला घूस दे देस कस लागत हे। मोर नाम हे भुटुंग टुंग मेछा वाला। 1965 ले करत आत हों इसी। चल, जल्दी निकाल। ले चल, ठीक हे, निकालहूँ। पैसा दे। ले, मैं जात हूँ भाई। कैसे जाबे? पहली बोहनी आता। इसने पालिश करथे। हाँ? इसने पालिश करथे। हाँ। अब बड़ सुंदर पालिश करथे, तोला पैसा दूँ? तब नहीं दे। एक काम कर। लेबेच करबे। पैसा नहीं दे। ओला खोल। एला खोल दूँ तो मैं कैसे जाऊँ रेंगा? खाली गोड़? खाली गोड़ जा। मैं खाली गोड़ रेंगे नहीं सकों। हैं? खाली गोड़ चले नहीं सकों। नहीं चले सके तो हम का करबो? पैसा के सेती ओला राखबो। लेबेच करबे पैसा ना। ले मैं ना। सुनो ना, हेलो, हेलो। ए गा, चुपचाप बैठो तो ओकरा बैठो, नहीं तो धुरिया में जाके बैठो ना गा। का बा कल कल करत हो गा, दादा हो? नहीं तो हमू मन पीबो भाई, हमू मन गोठियाबो। नहीं, आइए। सुन ना। हाँ? मैं 500 के नोट रखे हूँ जानी। 500 के? हाँ, चेंज नहीं है। जल्दी दे। मैं बगल दुकान से आत हूँ, हाँ। ओकर बाद तोला दे दूँ। बगल दुकान ले? हाँ, चेंज करवा के आत हूँ, ओकर बाद तोला पैसा दे दूँ। नहीं ठगबे। कसम से नहीं ठगों। देख, देबे। दूहूँ तो आत हूँ गा, चेंज नहीं है, ते करे। देबे। हाँ, दूहूँ। नहीं ठगबे। नहीं ठगों, तोला दूहूँ। लग जी, लग, घुचा, घुचा, घुचा। मस्त प्यार से, प्रेम से देखतिन गा। ओ, पिए रही मोल ले, कोई नहीं एक हाथ रहे, से करे तो। अब वहू में थैली में पैसा नहीं है, कतका पीबे कही, हैं? ओला कथे, गठरी में दाम नहीं है, टीपा नजर मारे, घर में डौकी नहीं है, लइका किरिया पारे कतनी। यदि पैसा नीचे, ए, कतना पियोगे? हिंदी में उतरही। दू ठा मितान, मैं तो नहीं पियों, नहीं तो अभी तो ऐसे करे रहते ना, ऐसे। अउ आप मन से एक ठो निवेदन हे भाई, हाथ जोड़ के माफी मांगत हों, इमे आना जाना झन करो, काबर दे वीडियो शूटिंग होत हे, अगर आना जाना करना हे तो पीछे तरफ ले जाओ, काबर एहा हमर बजरकट्टा के भी इज्जत बढ़ही अउ हमर मन के भी इज्जत बढ़ही, काबर यूट्यूब कहाँ होइस गा, केवल बजरकट्टा में होइस, ऐसे कहिके मतलब प्रचार होही। तो हाथ जोड़ के माफी मांगत हों, एमे ज्यादा आना जाना मत करो, आना जाना करना हे तो पीछे तरफ ले आना जाना करो। बोल गुरु घासीदास बाबा की। हाँ, ये देख के करी, एक के करी। ये भोसत हे, भोसत हे कि लगात हे? रहन दे, रहन दे, चलो। ये भी दुकान भी आ गयो, मैं अपन सामान रखता हूँ जल्दी जल्दी, ओकर बाद फिर घर भी जाऊँ। ए टूरी हा मोला कहिके थक के भागत हे। हेलो। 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 चल, एक टूरी ल देखथों, अउ एकर पाछू पाछू जाथों, कहाँ आथे, कहाँ जाथे, तो देखना चाहिए। चल, चलथों। अरे, शायद कोई लगथे, मोर दुकान के अंदर घुसे टाइप के आवाज आवत हे, तो चल, तरीका से देखथंव, काबर अंदर में हों तेकर सेती पता नइ चलत हे। अरे! कइसे? तोला ये दुकान के अंदर घुसे बर कोन बोलिस? मैं अपन मर्जी से आए। ए, मर्जी वाली, जबान में लगाम दे के बात कर। ए, का कर लेबे? का कर लूं? हाँ। ते दुकान से निकल, भाग। तैं मोला होता तो निकल ये दुकान से, बता दे। अच्छा। तैं दुकान में कहाँ से आए? ते निकल, मतलब निकल। मोला दुकान से निकल बता। कम से कम दुकान ले आए हस। अगर ते दुकान में आवाज लगा के आते। दुकान में आवाज लगाना नहीं है, दुकान के अंदर ले सामान ला चोरी करत हे, चोरनी। चुपचाप रह रे, दुकान में नहीं रहता है, समझ गए? तैं दुकान नहीं रहता, तो मैं अपन दुकान में जो भी सामान मन पड़ही, ओला जबरदस्ती उठाहूं ता, का कर लेबे? जबरदस्ती उठाबे? हाँ। थाना केस करहूं नहीं, अउ सीधा अंदर करहूं त पता चलही। जादे तो लगाबे नहीं, तो? तोर से पहले जाके थाना में नहीं केस कर दूं तोर नाम। कइसे केस करबे? चोरी करे हे कहिके। काबर जानथस? लड़की ला छेड़छाड़ करत हे कहिके। ओ, तो मतलब तोर आदत बन गे हे, दूसरा के सामान ला चोराथस, वो कहूँ तोला पकड़े बर आथे, त ओला तेहा छेड़छाड़ करत हे कहिके ओला फंसाथस। मैं चोट्टी नजर आथंव तुमन ला, बता तो, भाई, देख तो मोला चोट्टी कह। अरे एक नंबर के चोट्टी हस। चुप। ए, चोट्टी नहीं हो। दुकान ला पहले आवाज लगाए जाथे, तेकर बाद में दुकान ला घुसे जाथे। अउ ते दुकान ला घुस के मन मुताबिक सामान ला उठावत हस। टूरी गिसे एक झन, अउ वहाँ डबल आवाज निकलत हे। नहीं, गड़बड़ सड़बड़ हे, गड़बड़ हे। ए जे, ए भैया, समझ में नहीं आत यार, थोड़ा से पीथो एकर मतलब बहुत हो जाथे का तुमन ला? बार बार कइसे समझ में नहीं आत हे? मैं सामान लंव चाहे नहीं लंव, तोला का करना हे? अच्छा, हाँ। मैं दुकान में फालतू के बैठे हंव। तोला ए दुकान में कोन रखिस? मोर मालिक रखे हे। तोर मालिक के का नाम हे? देखत नहीं हस बैनर पोस्टर में का लिखाय हे? का नाम हे, बता ना। छबीराम नेताम। अच्छा। एक नंबर के चोर। मैं कोनो जानथस? ते कोई होस, मोला का मतलब हे तोर से? अगर मैं कोनो तेला जानबे नहीं, त जेकरा खड़े हस नहीं, ओकरा जमीन खिसक जाही। कलेक्टर हस का मजिस्ट्रेट हस, का हस ते? खसक के गरियाबंद चल दिही। तैं चुपचाप ये सामान ला दे अउ यहाँ से भाग। मैं कोनो जानथस? तैं कोन हस? मैं छबीराम नेताम के बेटी होथंव। छबीराम नेताम के बेटी हस? हाँ। तो तोला मैं कइसे नहीं देखे हंव? तैं मोला कइसे देखबे? मैं तो गांव में रहंव नहीं, मैं बाहर में कॉलेज करथंव। ओ, तैं गांव में रहस नहीं, बाहर में चोरी करथस। अरे कॉलेज करथंव, पढ़ाई करत हंव। तो सही में तैं छबीराम नेताम के बेटी हस? हाँ। ए टूरा के सुखा गे रे। ए वो, मोर से गलती होगे भाई, तोला बगैर जाने पहचाने में कुछ भी बोल दे हंव, मोला माफ कर। अउ दुकान के सामान जो भी लागही, तैं यहाँ से ले जा सकथस। देख गा, माफी मांगे वाली कोई बात नहीं है। कइसे? माफी नहीं मांगहूं तो कइसे? तोर से अउ लड़ाई करंव तो अच्छा लगही? मैं बोलत हंव, तोर जगह में तैं सही हस, हस ना? मोर जगह में मैं सही हंव। काबर जानथस? तैं अपन मालिक के वफादारी करत हस, करत हस ना? हाँ, वो तो मैं करते। और मैं अपन दुकान में सामान लेत हंव, अपन दुकान समझ के। अच्छा, तो? होइस ना? हाँ। तोर जगह में तैं सही, मोर जगह में मैं सही। हाँ, तो? तो का, माफी मांगे के जरूरत नहीं। ले सामान ला ले, अउ तैं जा घर जा, जा। अउ नहीं सकस। देख तो, ये लड़का हा मस्त हे, वफादार हे। अइसने लड़का खोजत रहेंव, काश अइसने लड़का मोर जिंदगी में आ जातिस तो। एला अगर मोर से शादी कर ली तो कहिके देखा तो प्रपोज मार। इसने लड़का तोर बाप जनम नहीं पास। हाँ गा। ए, का हे? का नाम हे तोर? मोर नाम से तोला का मतलब हे? बता ना गा। मोर नाम तो पवन हे। सही मा? हाँ। अब्बड़ सुंदर नाम हे गा। अब बढ़िया तो सुंदर हों, ते हिसाब से मोर नाम सुंदर हे। सही में अब्बड़ सुंदर नाम हे तोर। पवन मतलब हवा। कइसे नहीं खींचत रे, बने? तोला का कहत रहेंव जानथस? का कहथस? तोला देखे हों ओतना टाइम से ना, तोर से मोला प्यार हो गिसे। चुप! यहाँ से भाग। तैं मालिक के बेटी हस, एकर सेती तोला कुछ बोलत नइ हंव, नहीं तो ना अभी कब तोर मजा चखा देतेंव। तैं चुपचाप यहाँ से जा, मोला अपन काम करन दे। काबर अतेकन गुस्सात हस? हाय। गुस्साहूं कइसे नहीं? मैं कहाँ उड़ीसा से अपन पेट पाट ल पोसे बर आए हंव, नौकरी करत हंव, यहाँ काम करत हंव, अउ तोला प्यार सूझे, वो प्यार करने वाली बड़े चले आए हस। ये पगला गतर के ला, मैं एला प्यार करत हंव, प्रपोज मारत हंव, ये फिर भी नहीं समझत हे। वो टूरा, टूरा ढेरियात हे। अरे किताब खोल कर देखो तो कितना बढ़िया कहानी है। अरे किताब खोल कर देखो तो कितना बढ़िया कहानी है। अउ ये टूरी अउ टूरा ला देखो, कितना बढ़िया दोनों के जवानी है। काय बड़ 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 करत हस डउका? अरे पुरजा दिन जमाना देखा बड़ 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 करत हे। का हो गया? अरे आगी लगे बंजर पड़े मास्टर तोर इंग्लिश के पढ़ाई मा। अरे आगी लगे बंजर पड़े मास्टर तोर इंग्लिश के पढ़ाई मा। तो दीवाना होगे राजा मोर टिकली के लगाई मा। हाँ गा, मैं तोर से ना शादी करना चाहत हंव पगला। अरे वो शादी के चक्कर में मैं पड़े बर नहीं आए हंव, मैं अपन काम करे बर आए हंव। शादी करे के तोला अतना जरूरत हे तो जा ना यहाँ के कोई काकरो से शादी कर ले। काबर जानथस, यहाँ के कोई मोला पसंद नहीं हे, सिर्फ तैं मोला पसंद हस। अच्छा? हाँ। तो जबरदस्ती हे। त तैं ह पसंद करत हस त वो तो कोचिया हे। कसम से मोर से शादी नहीं करस? बिल्कुल नहीं। कर ले ना। अरे नहीं करों कहेंव ना। नहीं करस? बिल्कुल तोला पसंद नहीं हे। मोर से शादी नहीं करस? नहीं करों कहेंव, वो के घांव पूछबे। तैं मोला शादी करबे कि नहीं करस तेला बता। कोन ला कहा था? कहीं नहीं। साले। अगर तैं मोर से शादी नहीं करबे ना, त तोर नाम से लेटर लिखहूं तो? अउ जहर खा लूं या फिर फांसी लग जाहूं। त फांसी होके मर जाबे तो काकर जाही मोर? काकर जाही? तोर नाम लिख दूं, तोर नाम से। त मैं फांसी देहूं एके तोला? नाम से होय हा कहि दूं। अच्छा। हाँ। त फंसाय के बुद्धि में आए हस तैं हा। अरे ट्रक तो स्टार्ट है। क्या है जी? I love you darling. चुप। अरे ट्रक तो स्टार्ट है, गेयर लगाया करो। जय हो। टाइम पास क्यों करते हो रे नोनी, डायरेक्ट पटाया करो। सुन ना, तो अतका प्यार करथस मोला? हाँ। त पक्का शादी में वादा निभाबे? पक्का करूंगा। तो ठीक है, मैं शादी करे बर तैयार हूँ। दूर क्यों खड़े हो सनम मेरे पास आने वाले, अजी दूर क्यों खड़े हो सनम मेरे पास आने वाले, वहीं से मुस्कुरा दो राजा जी मेरे दिल को चुराने वाले। कोन ला? ओ देख के तेला कहत हंव। तो चल ठीक है, वादा कर, चल। ठीक है, वादा। फसाया लबरी मोला माया फसाया। काहे तोर इरादा वो, मोला नहीं बताए। काहे तोर इरादा वो, मोला नहीं बताए। एक लबरा मोला माया मा फसाए। एक लबरा मोला माया मा फसाए। काहे तोर इरादा ला मोला नहीं बताए तैं? काहे तोर इरादा ला मोला नहीं बताए तैं? कभू मोला तेहा कवर्धा बलाए, कभू बलाए रईपुर मा वो। हंस के पूरी तोरे माया चक्कर मा, जादू चलाए मोला वो। कभू मोला तैं कवर्धा बलाए, कभू बलाए रईपुर मा ओ। फंस गे भुरे तोरे माया चक्कर मा, जादू चलाए मोला ओ। सुंदरी मोला माया मा फंसाए तैं। सुंदरी मोला माया मा फंसाए तैं। का हे तोर इरादा ओ, मोला नहीं बताए तैं। का हे तोर इरादा ओ, मोला नहीं बताए तैं। काबर तैं मोला बदनाम करत हस, माया मा अपन फंसा के रे। संगी जहुरिया मारत हे ताना, लेके बइहा तोरे नाम ला रे। काबर तैं मोला बदनाम करत हस, माया मा अपन फंसा के रे। संगी जहुरिया मारत हे ताना, लेके बइहा तोरे नाम ला रे। बिट्टी लबरा मोर माया मा फंसाए तैं। बिट्टी सुंदरा मोर माया मा फंसाए तैं। का हे तोर इरादा गा, मोला नहीं बताए तैं। का हे तोर इरादा गा। हेलो, अरे चाय पियब कब से? जय हो। अरे चाय पियब कब से? के पियब, पियब, पियब से। आइए बेटी पे लही। लाइट बंद कर, ऑटोमेटिक चल, दोनों कोर ले। ओकर मन के लाइट, ओकर कोर में भी चला, लाइट किसी नहीं चलाना भाई, दोनों के एक ही जना खराब होथे, लाइट के सेती। ये बात भाई, लाइट बंद कर, अंधार में चल ना, ये लाइट जलही, हमर लाइट जलही। ओकर चीज, ओकर लाइन लगा, पर बात नहीं करत। हाँ, वो लाइन काट देला, ऑटोमेटिक धान चालू। Hello, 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 hello. Hello, hello. ए वो, कैसे? काय? कैसे खिदिर मिसिर करत हो? कैसे? हाँ। का खिदिर मिसिर करत हन जी? बब्बा, बब्बा। कैसे? पूरा खिदिर मिसिर कर देत हो। का खिदिर मिसिर? टूरी सन। चुप। मिथिलापुरी मोला माया में खवाए। कहाँ के कहाँ आके ते ये दुकान में कलंक करत हस यार? कैसे? कैसे? टूरी सन, टूरी सन। सुन तो, हैं? ते सही में देख डारे हस का? या, मोला नहीं देखिस हे कथे। मैं सब ला देखत रहे हूँ तुहर। ये दे जीभ टुंग टुंग। हाँ, टुंग टुंग नहीं कबे ना। ये लड़की आए हे ना, हाँ। मालिक के बेटी, हाँ। अउ वो ह मोला चाहत हे अब्बड़, हाँ। महूँ चाहत हँव, हाँ, हाँ। त दूनों कोई शादी करबो कहत हे। दूनों झन? हाँ। अउ वो ह तो मोला दुहूँ किहिस हे। तोला कइसे दिही यार? भगवान कसम किहिस हे। कइसे वो? अउ दुहूँ केहे त ठग दे। मैं तोला दुहूँ कहत हँव। देबे? देबे के नहीं कहत हँव। देबे? पक्का दूंगा। त कब देबे? ये डौकी, का देबे? का देबे मोर डौका ला? ये कोन हे कहे? ये हमर दीदी। कोन हे कहिथे? मोला दे ना, काय देथस? कइसे मोर डौकी कहिथे? आय, त का डौका लोग आते हैं? ये डौका ला मोहनी दवाई दे डौका। ए भुटुंग टुंग। ए। ए सब झन ला डौका कथे का जी? हाँ, बस। ये डौका, ये डौका लोग हे। हाँ। ये डौकी लोग हे। हाँ, हाँ, हाँ। ते डौकी लोग हे। चुप। मैं डौकी लोग। हाँ, मैं डौकी लोग हूँ। ते डौका लोग हे। ये ओसना नहीं कहे, ते डौका लोग हे। मैं डौकी लोग हूँ, ते डौका लोग हे। मैं ह लइका हूँ। ओसना नहीं, हमर देवारिन भाषा में वो अइसे कहिथे, डौका पैसा ला दे। का के पैसा ल दूँ? का के पैसा, ये टूरी ला पूछ ले, चल दे रे डौकी पैसा। ये नवा सामान लेके जा। सामान ही अगर हमन पैसा लेबो, इसे में टूरा ला मोहनी दवाई फूंक दी। ये तो मोला मोहनी दवाई दे दूँ कथे जी। इतना मोहनी दवाई दे दो का? हाँ, मोहनी दवाई दे दे, तोर संग में जही, अउ मैं हा थुथुल हो परे रहूँ। पैसा, पैसा ला दवा दे, ओती लइका मन किली बिली होवत हे। एक बात हे, पैसा तो नहीं हे, काबर 15 दिन में दुकान खोले हँव। हाँ, हाँ। जो भी सामान लेना हे ले जाओ। हाँ। लइका मन दूध पाउडर ला पिए नहीं हे, 2 दिन होगे। तो दूध पाउडर लेके जाना वो। ओ, दे दे। जाओ। ये डौका, ते ढोडा जल्दी आबे, मैं जात हँव। चल, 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 चल। अंते मन पी के झीन सूत जाबे। ले। ठीक हे, ठीक हे, ले जाओ। हाँ। अब मैं नेवता दूहूँ रे तोला। अच्छी बात। हो। हाँ, हाँ। मीठी लबरी माला। काहे तोरी आया वो, मोला नहीं बताए। काहे तोरी आया वो, मोला नहीं बताए। ले जी, मैं घर जात हँव ना। ठीक हे। पूरा टाइम होथे, मोर बाबूजी इंतजार देख, वादा ला भुलाबे झन। पक्का नहीं भुलाओं। ठीक हे। हाँ, तो ये रहिस हवे छोटे से झलकी। तो आओ, आगे आप मन ला ले चलथँव बाबा गुरु घासीदास के दरबार की ओर, जेला मोर साथी मन लेकर के आवत हे पंथी गीत। आओ, तो पंथी गीत की ओर ले चलथँव आप मन ला। बोल घासीदास बाबा की जय हो। हाँ वो, आज का होथे तुँहर गाँव में? नाचा होथे? अउ वो झंडा चढ़े हे ते का हे? कइसे? आज बाबा गुरु घासीदास के पूजा करत हव, अतना पैसा खर्चा करके नाचा लगाए हव, तो कम से कम एक बार बाबा गुरु घासीदास बाबा के नाम से जय बुलाए नहीं सको? हाँ, तो मैं बोलहूँ तो जय बुलाहू। सब झन ताली बजा के बोल गुरु घासीदास बाबा की जय हो। अभी कतना सुंदर लगे। तो आओ, बाबा गुरु घासीदास बाबा के दरबार में जाबो अउ पंथी गीत ला गाबो। Hello, check. Hello, hello, check. Hello. Hello. बोल दे गुरु घासीदास बाबा की जय हो। अमरावती माता की जय हो। मोरे अंगना मा गड़े हे जयस्थान, ये बाबा तोरे नाम के निशानी। अमर रहिना। ये मोरे अंगना मा गड़े हे जयस्थान, ये बाबा तोरे नाम के निशानी अमर रहिना। अंगना मा गड़े जयस्थान, ये बाबा तोरे नाम के निशानी अमर रहिना। ये बाबा तोरे नाम के निशानी अमर रहिना। पुराई के। चौक पुराई के, चौक पुराई के। बाबा तोर निशानी अमर रहना। बाबा तोर निशानी अमर रहना, अमर रहना, अमर रहना। बाबा तोर रहना, बाबा तोर नाम के निशानी अमर रहना। बाबा तोरे नाम के निशानी अमर रहना। सोने के कलसा मा दिया ना जलाई के, दिया ना जलाई के। सोने के कलसा मा दिया ला जलाई के, दिया ला जलाई के। मोतियन के चौक पुराई के, चौक पुराई के। मोतियन के चौक पुराई के, चौक पुराई के। सोने के कलसा मा दिया ना जलाई के, दिया ना जलाई के। सोने के कलसा मा दिया ला जलाई के, दिया ला जलाई के। ये बाबा तोर निशानी अमर रहना। ये गुरु तोर निशानी अमर रहना। ये अमर रहना, अमर रहना। तोरे नाम के निशानी, अमर, तोरे नाम के निशानी अमर रहना। बाबा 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 तोरे नाम के निशानी अमर घासीदास बाबा की जय हो। हेलो, ये जी, ये पगला का कहिथे जानथस? काय कहिथे वो? अजी, कोई कहते हैं कि प्यार नशा बन जाता है। क्या बन जाता है? अजी, कोई कहते हैं कि प्यार नशा बन जाता है। अजी, कोई कहते हैं कि प्यार सजा बन जाता है। अगर सच्चे दिल से प्यार करो दोस्तों, तो प्यार जीने का वजह बन जाता है। अउ का कहिथे जाने या? अजी, मैं शराबी नहीं, शराबियों से डरती हूँ। अजी, मैं शराबी नहीं, शराबियों से डरती हूँ, लेकिन मजबूर हूँ राजा जी, क्योंकि शराबियों से प्यार करती हूँ। एक बारी गा मोला दिल दे के देख, देख ले ये पारो के ईमान। ये तोरी कारण रे बेलवा टूरा, होगे बदनाम। ये तोरे कारण रे बेलवा टूरा, होगे बदनाम। एक बार गा मोला दिल दे के देख, एक बार गा मोला दिल दे के देख, देख ले ये पारो के ईमान। तोरे कारण रे करिया टूरा, मोर होगे बदनाम। तोरे कारण रे करिया टूरा, मोर होगे बदनाम। मोला बसा ले राजा, मोला बसा ले। ए, किरिया खवा ले राजा, किरिया खवा ले। ए, मोला बसा ले राजा, मोला बसा ले। छोड़ंव नहीं राजा, किरिया खवा ले। किरिया खवा ले राजा, किरिया खवा ले। ए मन मोहना, ओ दिल जोगिना। ए मन मोहना, ओ दिल जोगिना। तोरे कारण रे करिया टूरा, मोर होगे बदनाम। कारण रे करिया टूरा, मोर होगे बदनाम। पतियावत नहीं। पतियावत नहीं गा, पतियावत नहीं। होगे राजा, सुनत नहीं। सुनत नहीं गा राजा, सुनत नहीं। मोर पतियावत नहीं। पतियावत नहीं गा, पतियावत नहीं। होगे राजा, सुनत नहीं। सुनत नहीं गा राजा, सुनत नहीं। मन मोहना मन बतिया, मन मोहना मन जोगिना। देख ले ये पारो के ईमान। तोरे कारण रे कमला टूरा, मोर होगे बदनाम। ये तोरे कारण रे करिया टूरा, मोर होगे बदनाम। तोरे कारण रे करिया टूरा, मोर होगे बदनाम। तोरे कारण रे करिया टूरा, मोर होगे बदनाम। और हाले दिल फंसा के दोस्तों, तो कहती हूँ क्या, याद तुम्हारे आती है तो दिल थाम लेती हूँ, याद तुम्हारे आती है तो दिल थाम लेती हूँ, और आंसू टपक पड़ते हैं जब तुम्हारे नाम लेती हूँ। वाह, वाह, वाह। मन मोर गावन लागे रे, तन मोर नाचन। मन मोर नाचन लागे रे, तन मोर गावन लागे ना। मन मोर नाचन लागे रे, तन मोर गावन लागे ना। संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला, होगे मोला, संगी रे का होगे मोला। मन मोर हसन लागे रे, तन मोर झूमन लागे ना। मन मोर नाचन लागे रे, तन मोर गावन लागे ना। संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला। अंधरे अंधर भागे रे, राजा मन मा पीरित जागे ना। अंधरे अंधर भागे रे, राजा मन मा पीरित जागे ना। संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला। चंपा चमेली फूले गा, राजा नजरे नजर झूले ना। चंपा चमेली फूले गा, राजा नजरे नजर झूले ना। मैं बैठूं, तोरी सुरता सब लागे अंग अंग भई लागे, ना मोहनी गवाई मोला। संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे। हेलो, अई सुनत हस गा परदेसिया? का होगे वो? अजी हमें ऐसे वैसे मत समझना, तुम जैसे का कौन रखा है। अजी हमें ऐसे वैसे मत समझना, तुम जैसे का कौन रखा है। तुम क्या कहते हो बेंजो मास्टर जी, तुम्हारा बैटरी डाउन रखा है। जब देखूं तुझको तेरी याद सताती है, बेचैन होके जीऊं कैसे, नींद मुझको नहीं आती है। सुनत हस जी। ये गा परदेसिया। ये वो कजरेलिया। ये गा परदेसिया। वो कजरेलिया। ये गा परदेसिया। ये वो कजरेलिया। होगे बेटा तोरे तारे। रहिथंव मैं दुरिहा गा, तभे न दुरिहा गा, मया के जादू मंतर। आहा, मया के जादू मंतर। ये वो कजरेलिया, ये वो कजरेलिया, ये बाबा बच्चा ले। रामा, ओ ये रामा, मया के गोर गोठिया ले। आवो, आजा तो फिर मावो, मया के गोर गोठिया ले। रहिथंव मैं दुरिहा गा, तभे न दुरिहा गा, मया के जादू। मया के गोर गोठिया ले। रहिथंव मैं दुरिहा गा, तभे न दुरिहा गा, मया के जादू चला दे। मया के गोर गोठिया ले। तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना, तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना। कोन जन का मोहनी, कोन जन का जादू, कोन जन का मोहनी, मोला गवाए वो। तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना, तोला देखे बर नैना तरस जाथे हो, देखे बर नैना तरस जाथे। मन मन सोचे भैया, तैं मोर होते गा। अपन मया मा मोला बड़ तरसा डारे, अपन मया मा मोला बड़ तरसा डारे, मोला समाए गा। तोला देखे बर नैना तरस जाथे गा, देखे बर नैना तरस जाथे गा, तोला देखे बर नैना तरस जाथे गा, देखे बर नैना तरस जाथे ना। एक दिन बछर लागे, गोरी तोरे बिना वो, बिना बिना लागे बही, बरसात डोला वो। एक दिन बछर लागे, ए गोरी तोरे बिना वो, बिना बिना लागे बही, बरसात डोला वो। अपन मया मा मोला बड़ तरसा डारे, अपन मया मा मोला बड़ तरसा डारे, मोर करेजा समाए वो। तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना, तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना, देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना। ला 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 ला। बेंजो के आवाज ला थोड़ा बढ़ा, आवाज ले बढ़ा लेकिन। परदेसिया रे। काली, आ रे, नैना आ रे, आ रे आ, नइ जा रे दूरिहा, लाग जा मोर पिरिया, नइ जा रे दूरिहा, लाग जा मोर पिरिया। ए मोर मिठुआ कोटतिया, ए मोर मिठुआ कोटतिया, ओ नइ जा रे दूरिहा, लाग जा मोर पिरिया, ओ नइ जा रे दूरिहा, लाग जा मोर पिरिया। अरे वाह, अतका बेरा हो गे हवे। हमन दोनों भाई कतका सुघर नाचत कूदत आवत रहे रस्ता रस्ता, लेकिन मोर भाई मोला छोड़ के कहाँ चल दिस? चल देखना जरूर हे। ओ, मोर भाई के बहाना बना करके देखता हूँ, आज स्वयं कृष्ण जी मोर सामने में प्रसन्न हो गे हवे। अइसे किस्मत वाला ला मानना पड़ही। तेकर ले चल अपन जीवन ला मुक्ति बनाए के कारण भगवान जी ला कुछ तो मांग लेता हूँ। हे कृष्ण कन्हैया जी। हाँ, बोल बेटा। हे भगवान। हाँ। अतना दिन तोर पूजा करे हूँ। हाँ। लेकिन तैं मोला प्रसन्न नहीं होए रहे। हाँ। लेकिन आज प्रसन्न हस भगवान। हाँ बेटा। तो मैं वरदान मांगना चाहत हूँ देवे। बोल बेटा, बोल, बोल, बोल। हे भगवान। हाँ। तोरे मधुर मुरली के आवाज ला। हाँ। मोला सुनाते तो वो अच्छा होतिस। सुनाए बर सुनाहूँ बेटा। का हो गे भगवान? लेकिन एक बात हे। का बात हे? मोर मुरली के पोंडा चुटा गे हे रे। साहेब बंदगी। निकाल दे तोर शरीर के गंदगी। हटा सावन की घटा। टूरी ला छोड़ के डोकरी ला पटा। जय हनुमान। पट जा मेरी जान। ये दही, ये दही, ये दही, ये दही, ये दही। कैसे? ये दही वो। कैसे रे लोचन? इसने मार मेरे सारा बेटा। मैं का बोलत हंव अउ तैं का बोलत हस? का बोले? मैं बोलत हंव, हाँ। सहे बंदगी। निकाल दे तोर शरीर के गंदगी। सहे बंदगी के मतलब जानथस? काला कथे? प्रणाम करना। हाँ। अउ तैं बोलत हस निकाल दे तोर शरीर के गंदगी। भैया। लोचन। ये शरीर में पाप नहीं। अइसे? हाँ? का मोर शरीर में तेला गंदगी ला निकाल के फेंक दंव? ए शरीर में पाप रूपी बोझ हे। अच्छा। नशा द्रव्य हे, अहंकार हे, घमंड हे। ओ। ए अवगुण ला निकाल के फेंक दे केहेंव भैया। ये बात हे। हाँ, हाँ। ये तो बढ़िया बात हे। हाँ। लेकिन हटा छमन की घटा। टूरी ला छोड़ के डोकरी ला पटा। या दई, या दई। कैसे? या दई रे, या दई रे, या दई। ए, टूरी ला छोड़ के कैसे मैं डोकरी ला पटाए हंव, तेला बता, नहीं तो मार मार के तोर चमड़ी ला निकाल के फेंक दूं। अतकीच बर बचाबे। का करबे? तोर डौकी बर चप्पल बना। चुप रह। बेशरम कहीं के। डारा कहीं के। कस रे लोचन? ओए। मैं कैसे मैं डोकरी ला पटाए? भैया। हो जी। हमर उड़ीसा में 15 तारीख के का मिलथे? पेंशन पैसा मिलथे। डोकरी डोकरा ल पेंशन पैसा। हो जी। अउ हमर छत्तीसगढ़ में भी मिलथे। मिलथे, मिलथे। लेकिन वही 15 तारीख के तुंहर घर गे रहेंव मैं हा। हो जी, गे तो रहे। त तोर डोकरी दाई का किहिस? का कहिस जी? चल ना बेटा पवन, पंचायत जाबो रे। अच्छा, अच्छा। पेंशन पैसा मिलही। मिलही। 50 रुपया दुहूं किहिस। हो। त तैं का बोले? देख लोचन। हाँ। मोर घर ले पंचायत ह थोड़ा धुरिहा पड़थे। हाँ। मतलब मोटरसाइकिल में 1 लीटर तेल जलथे। जलथे। त डोकरी दाई कथे 50 रुपया दूहूं। हाँ। त मैं कहेंव 120 रुपया देबे तभे जाहूं। अतकी तो बोले हंव यार। त टूरी ला छोड़ के डोकरी ला पटाए नहीं। ए! अरे बाबू, डोकरी मन के संग में रबे तो अब्बड़ सीखे बर मिलथे। अरे चाट दे रे। मिठाई तो चाटबो। चुप। लोचन। हाँ भैया। एती आ तो। हाँ। लोचन। हाँ। मैं तोला पूछना चाहत हंव। हाँ। कि ये दुनिया में का चीज सच्चा हे? दारू अउ मुर्गी कुकरी। जब भी बोलथंव तो उल्टा बोलथस। दुनिया में का चीज सच्चा हे बोलत हंव, तो तैं का बोलत हस? दारू अउ मुर्गी कुकरी सच्चा। ए! कैसे मैं दारू अउ मुर्गी कुकरी सच्चा हे, तेला बता। भैया। हाँ जी। कोरोना के समय में तो ये गांव ले वो गांव नहीं जाए। आना जाना बंद बंद रहिस हे। हाँ। वही समय में दारू पीने वाला मन हा का करत हे? डोंगर ऊपर में दारू बेचात हे। अच्छा। वहाँ बघवा भलवा निकलत हे। हाँ जी। लेकिन बाघ भालू ला डरात नहीं हे। हाँ जी, हाँ जी। काबर? काबर? दारू पिए बर। अच्छा। अउ जाके पी डारिस। हाँ। अउ कैसे करत हे? कैसे जी? अरे मैं पी डारे हूँ एक पाव कम। अच्छा। तो मोर में नहीं है दम। अरे वाह। अब मैं पी डारे हूँ एक पाव ज्यादा। तो? तो मैं बजर कट्टा के दादा। नहीं हो, नहीं हो, नहीं हो, नहीं हो, नहीं हो। भारी बजर कट्टा के दादा बनत हस ना। भैया, ओए। दारू पीने वाला मन जब तक दारू नहीं पीही तो नहीं बने। वो नहीं बने। वो सच्चा है नहीं। अच्छा, तोर हिसाब से सच्चा है। हाँ। अब मुर्गी कुकरी कैसे में सच्चा है? कैसे सच्चा है? हाँ जी। बताओ। हाँ। बैला भैंसा ला का खवात हन? कोढ़ा भूसा खवात हन। पैरा खवात हन। पैरा खवात हन। अब आज हमन आदमी मन ह पैरा भूसा कस खात हन। काला जी? वो बॉयलर कुकरी ला। या। नान नान रहेन तेमे छोटे छोटे। हव। तब देसी कुकरी ला खान। खात रहेन। अब्बड़ मिठाथे रे देसी कुकरी ह सही में। हव। ओकर रसा तक मिठाथे, ऐसे कहा है। ऐसे कहत रहिन पहिली। अब अभी के जमाना में का बोलथे? वो कुकरी है, देसी कुकरी ला नहीं खाय। कैसे? अब्बड़ हाड़ा कुड़ा है दई, ओला चाबे नहीं सकन। तेकर सही मतलब ज्यादा खाथे मई लोगन मन ह। अच्छा, अच्छा। वो हनी चाबे नहीं सकन। तो? वो कुकरी ला आनहू। काला? गिलगिला वाला ला। काय गिलगिलिया रे? बॉयलर कुकरी। ओ। वो हा मांस मांस ला खाथन बने लागथे। अच्छा। त वो हा सच्चा होइस नहीं। चुप! लोचन। हाँ। ये दुनिया में हाँ। दारू अउ मुर्गी कुकरी सच्चा नहीं होय भाई। तो का हरे? सच्चा अउ कोनो हे। कते हा? हाँ जी। तो ते चल, हाँ। मोर पीछे पीछे मैं तोला बतावत। चल, चल, चल। लेकिन एक बात है, हाँ। मैं बोलहूँ तो इसने तोला बोलना पड़ही। हाँ, बोलहूँ। पक्का ना? जानहूँ तो चल। जानहूँ तो बोल। मोर पीछू पीछू जाना है। हाँ, हाँ। ए, काय? आके चढ़ जा ऊपर में। सीढ़िया फंसे है। इसने बिरिक मार बे। कोन बिरिक मारत हे? ए हा। अरे आदमी कतेक रा बिरिक हे? दौड़त दौड़त जात हन तो रब ले खड़े हो दे। नहीं लोचन, हैं? थोड़ा हिसाब से जाना है जी। हाँ, हाँ, चल। हाँ। ले चल। बाप रे, कइसे रे चंडाल? अरे बेईमान। चुप रह। अभी लइका मन के हाथ पैर ह टूट जातिस ने। त ब्रेक फेल होगे त मैं का करूं? धीरे धीरे चलना हे। धीरे धीरे? हाँ। चल। ए, कइसे करत हस? धीरे धीरे। चुप। तोला धीरे धीरे जाए बर बोले हंव। हाँ। एकर मतलब ते भांवर किंजरबे? त धीरे धीरे चलना हे कहे तो अइसे रेंगत हंव मैं। अइसे नहीं। हाँ। मैं जितना चलहूं उतना तहूं ला चलना हे। ठीक हे। अब बोलहूं तइसने बोलना हे। हाँ, हाँ। चल। चल। राम नाम सच्चा। बिलई पिला बच्चा। लोकचन। फरक पर गे? फरक नहीं परे हे। हाँ, हाँ। एक नंबर ला बोले हस लोकचन। गाओ। माँ कसम जी। अरे हमर खानदान ज्ञानी के परिवार हे। एकदम लगत हो यार। हाँ, हाँ, हाँ। लोकचन। ओए। बिल्कुल सही बात ला बोले। हाँ। मैं का बोले? राम नाम सच्चा। बिलई पिला बच्चा। सही बात हे। हाँ। कुम्हार कुम्हारिन मन, हाँ, जो हंड़ी बनाथे, बनाथे। ते मन ह हंड़िया बनाने वाला गा। हाँ। अब हंड़िया ला पकाइन के टाइम में, हाँ, हंड़िया ला बना करके जब ओला पकाए के समय में भट्ठी रथे ना, हाँ, हाँ। अउ भट्ठी रचत रथे उही समय में, हाँ। ओकर घर में मिनई पिला पोसे रथे। पोसे रथे। वो ह घूम घूम के, घूम घूम के गिस, हाँ। अउ घाम के टाइम में, हाँ, वो कलौंजी के अंदर जाके सूत गे। सूत गे बिलई। जहाँ हंड़िया ला रचत रहिन हे तिहाँ। हाँ। ए मन ह माटी छाब के, हाँ। आगी लगा दी। लगा दी। अब जल गे आगी ह। हाँ। घर में जाके खोजथे त बिलई पिला नहीं हे। नहीं हे। ओकर घर ला पूछत हे, ओकर घर ला पूछत हे। हाँ। हाँ, वो आए हे का कहिके। हाँ। कान्हो नहीं जानन कथे। हाँ। डोकरी विचार करथे, कस वो डोकरा, हंड़िया ला रचत रहेन ओतका बेरा। हाँ। बिलई पिला तो हमर मन के पाछू पाछू घूमत रहिस हवे। हाँ। तो भई गे, वो हंड़िया भीतर में खुसर गे। खुसर गे हे। तो कइसे करबो? कइसे? तो चल, हाँ। एला हमन ला कइसनो करके बचाना हे। बचाना हे। जब भगवान राम भगवान के अगर सही सच्चा होही, होही। तो हमर बिलई पिला ला बचाही। बाच जाही। तब उही दिन ले, हाँ। का बने हे? का? चल बोलबे। हाँ, हाँ। राम नाम सच्चा। बिलई पिला बच्चा। राम नाम गा ले। जीवन के मुक्ति पा ले। बघवा भलवा कोर्री। बड़े हवे तोर बोर्री। कतेक रा के मोर बोर्री हे बड़े जाबर हवे रे? आय? कतेक रा के बोर्री हे बड़े जाबर हे? तोला नहीं कहत हों। कोन ला कहत हस? वो कोर्री के ला कहत हों। वो कोर्री के ला के हे? ओकर अतका बड़ हे। ओ। अउ तोर हथवा अतकी बड़ हे। त उही ला बोले। हाँ। त चल। हाँ। बघवा भलवा कोर्री। बड़े हवे तोर बोर्री। मखना तुमा लौकी। मत मचही तो डौकी। ये दई, ये दई, ये दई, ये दई, कइसे? ये दई, ये दई, ये दई, ये दई। कस रे बेंदरा? का हे बेंदरी? चुप। मैं ह नाचे ला आए हंव, हाँ। अउ ते मोर बाई के बेइज्जती करत हस। का बेइज्जती करत हस? अभी का बोले? मटमटही तो डौकी। कइसे मैं मोर, कइसे रे? हाँ। चुप। वइसे नहीं बोले। हाँ। चल, दूसरा बोलते जाना हे। चल, चल, चल। अब उही जगह ले शुरू करबो। हाँ, हाँ। मखना तुमा लौकी। मटमटही तो डौकी। ईटा सांचा भर। कांदा ला धर। ये दई, ये दई, ये दई, ये दई रे, ये दई रे, ये दई रे, ये दई वो, ये दई रे, ये दई। ए, मैं हर बोले हंव ईटा सांचा भर। कांदा ला धर। ए! कस रे लोकचन? ओए। ते कांदा ला धरे बर कहत हस। हाँ। त मैं काते कांदा ला धरंव रे? अब लाल कांदा ला धरबे कि करिया ला धरबे, ते जान। ए, ओए। कइसे मैं कांदा ला धर कहिके बोले हस? हाँ। एकर अगर सही बात ला नहीं बताबे ना, हाँ। मार मार के बाबू तोर दांत ला टोर दूं। बीन के लगा लेबो। ए, एतिया। आए। चल बता, कइसे मैं मोला कांदा ला धर केहे? भैया। हव जी। क में कर्म। अच्छा। अउ द में दौलत। वाह। क में कर्म अउ द में दौलत। हव जी। काम में करम। हव। जब काम करबो त करम बनही। अउ करम के हिसाब से दौलत दौलत बनही। उही ला केहेंव भैया। यही बात ला बोले, सही बात ला बोले गुरुजी। मैं केहेंव मैडम। मैं मैडम हों रे। मैं गुरुजी हों रे। चुप रह। एक काम करबे। कइसे? हमर स्कूल में भेज देबे। कोन ला रे? तोर बहिनी ला। काबर? मैं एके झन पढ़ाहूं। एतिया, लोकचन, ओए। ते बात ला नहीं समझे? आय? हमन दोनों भाई हाँ। कतका सुघर आए हन। आए हन। तो का करे बर आए हन? दांत ला देखाए बर। तोर दांत ला देखाए बर आए हन? हाँ? जा, तोर दांत ला देखाए बर जा। दू दांत करे हम अभी। ए! कुत्ता! का ए कुत्ता नहीं? एतिया। काय? कस रे? ओए। तोर दांत ला देखाए बर नहीं आए हन भाई। हाँ, हाँ, हाँ। हमन का करे बर आए हन? का करे बर? ए मन ला देखत हस? हाँ, देखत हों। देखत हस? बड़े बड़े मुड़की हे। नहीं। लोकचन, ओए। मैं तोला पूछथंव। हाँ। ए मन ला पहिचानथस का कथंव लोकचन? अरे, एक एक झन ला पहिचानथों। हत रे। काबर? ये कहाँ बजर कट्टा? हाँ। अउ ते कहाँ कुकरी मुड़ी के रहने वाला? त मोर मितान रथे नहीं, हाँ। ओ। अउ एकर संग पांच बार होही मोला नाचत। अच्छा, अच्छा। माली भांटा पार्टी में नाचे हंव। हव। चार बार। तो मतलब धंधा करत हस, ओ पार्टी ले ओ पार्टी नाचे बर? धंधा नहीं होय। का हे? अपन मर्जी से पार्टी बनाए हंव। तो एमन ला पहिचानथस? एक एक झन ला पहिचानथों। पूछहूं तो बताबे। हाँ, ये तो मोसा जात हे। एक देख, हाँ? ये धार बइठे हे, कतना सुंदर। हाँ। ए मन कोन कोन बइठे हे लोकचन? ए मन दाई दीदी भैया मन हे। दाई दीदी? भैया मन हे। ओह। हाँ, हाँ। ये धान बइठे हे, ते मन कोन कोन हे? ये मन मौसी अउ भांची पीला मन हे। अच्छा, बढ़िया जानथस रे। एतिया तो, हाँ। ये धान ला देख, ओ धुरिया ला खड़े हवे। हाँ। एमन कोन कोन बइठे हे कथंव लोकचन? ओ हा तोर बहिनी के डौका हे। कइसे? कथे हे मोर बहिनी के डौका हे रे? त मैं सबके ठेका लेगे हंव। ए! नहीं, ये तरफ ला बता दे रे, ये तरफ ला बता दे। अब वो खड़े हे तेकर ठेका लेगे हंव। ए, तैं बोले हस कि मैं सब ला पहिचानथंव करके। त जतका झन ला पहिचाने ला बताए। चुप! ए मन काय जानथस? काय? ए मन गंगा ए लोकचन। गंगा ए? हव जी। ए, गंगा दीदी, तहु मन आए हव। ए, गंगा देर सास मन। बने बने लोग लइका मन बने। ए, कइसे? काय? कोन गंगा ला खोजत हस? या नाचा देखिए, अइसे कहा। बे, मैं वो गंगा ला नहीं बोलत हंव लोकचन। हाँ। ते गंगा दीदी, गंगा मौसी कहिके खोजत हस। हाँ। मैं ये दर्शक रूपी गंगा ला बोलत हंव जी। अच्छा। हाँ। त ये मन का हे? ये मन गंगा ए। अउ एती के मन हा? ये मन जमुना ए। अउ ये तनी के मन हा? ये मन त्रिवेणी ए। अउ तीनों मिला के? गंगा हे। अउ ये मन हा मुदरी कीरा ए। होबे रे, एक दिन होबे। नी हों, नी हों, नी हों। काबर नी होस? मैं तो दू झन होय तहाँ ऑपरेशन हो गे। लोकचन, हाँ? ये मन तोर नजर में मुतरी कीरा सही दिखत हे। एकर मन के पूछी नहीं हे। ए, ये मन मुतरी कीरा नहीं होय भैया। हाँ। ये मन संगीत रे, संगीत। ओ, ये मन सन्नी हे। ए! सनी नहीं बोले, संगीतकार बोलथे। ओहो। तो लोकचन, हाँ। मैं तोला कथंव, हाँ। ये गंगा ले कइसे पार होबो कथंव मोर बाप? माटी ला आन के पटक देबो मोर बेटा। माटी ला पटक के कइसे करबे? ओ मेड़ बनही त पार होबो। देख! अइसे नहीं। हाँ। ये गंगा हरे, हाँ। ये गंगा ले कइसे पार होना हे? कइसे? वही भगवान के नाम ला लेकर के, अच्छा। भगवान के चरण में जाकर के पार होना हे लोकचन। हाँ भैया। तो चल, हाँ। भगवान के चरण में जाना हे। अच्छा, चल, चल। जय ज्वलनी। जय ज्वलनी ज्वालामुखी। सकल भुइँ भारत। लज्जा मोरी रखू मैया। बीच सभा दरबार में, बीच सभा दरबार शारदा, बीच सभा दरबार शारदा, पहले तुझे मनाऊं मैं, तुम्हारे धोए हुए चरणों को अपने माथे में संवारूं मैं। लोकचन, अरे ए लोकचन, अरे देखत हस, मैं कतना सुंदर माँ शेरा वाली के वंदना करत हंव, ये सुतत हे साले चंडाल साले। अइसने सुतइया के साथ में रहिबे, त एक दिन मार खाय ला पड़ जाही, तेकर ले एला उठा के फेंक देना चाहिए। कौन मेरे को मारा रे साले लोग? देखा था? आजा, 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 सामने में आजा, आजा। ए, मैं मारे हंव। ते मारे तो बांच गे। कइसे करते? भोंक दे रहा। लोकचन, का हो गे? मैं देखत हंव, हाँ। कतना सुंदर माँ जोता वाली, शेरा वाली के वंदना गात हंव। गात हंव जी। अउ तैं सुते बर आय हस रे? हाँ, मोला सुतत रहिस कथे। मैं सुतत नइ रहेंव भइया। तो का करत रहे जी? ते ह जे बात ल बोलत रहे। अच्छा। वो बात मोर आत्मा में गूंजत रहिस। ओह। एक बार अगर मौका मिल जातिस, अच्छा। तो अपन मुख से ये दाई ददा मन ला सुना लेतेंव। ये बात हे। अइसे कहिके अइसे लहरात रहेंव मैं। लोकचन, मोर तरफ से हाँ। फुल ऑर्डर हे तोला। हाँ, फुल ऑर्डर हे। फुल ऑर्डर हे। पेंशन मिलही? ए, पेंशन नहीं। हाँ। ये दाई ददा मन ला सुनाय के। अच्छा। हव। त सुनाय लागही? त सुना दे। चल सुनात हंव। चल। सुने? काला जी? अरे बोले नइ हस अउ सुने कहिके पूछथस यार। अच्छा चल सुनात हंव। अच्छा ले। अजी प्रातः काल प्रचारी करे। का बोले? अजी प्रातः काल प्रचारी करे, अब पर के दुआरी जाए जी, पर नारी से प्रेम करे, तब वही नर बैकुंठ जाए। इसने मार मेरा सारा बेकार। ये देखो, ये देखो। ए टुरा, आज ले तैं इहाँ से फुट। लइका मन ला घुचा दे रहे। का करबे? मैं नहीं फूटूं। कइसे करबे? सुरक दूंगा। तैं जा, आज ले तोर मोर दार नी चुरे रे बाबू। लूठी ला ढकल देना गोलू के पापा। ए, लूठी ला ढकल दे गोलू के पापा। मैं गोलू के पापा हंव रे। तैं जा, आज ले तोर मुंह ला करिया कर दे बाबू। कोयला देव ना त। कोयला ल कइसे करबे? चुपर हूँ। चुप रे। त कुधरा में करिया होही। तोर मोर नी पटे, नहीं पटे, नहीं पटे। नहीं राखो। नहीं राखंव, तैं जा। राख लेना जोड़ी। ए, नहीं राखंव बोले तो। मोला कहीं कहीं सुरता आथे राजा। का सुरता आथे रे? खटिया ले गिरेन ते। खटिया ले गिरे हे तेला आज ले सुरता रखे। तैं जा, तोर मोर नहीं बने। ए, सुना तो का? काय? कम से कम फुसमुन्नी के हाथ ले राखो। या? ठीक कहत हस। अब तो ये अगहन भागने वाला हे, त फुसमुन्नी के हाथ ले तोला राखहूं तो का करबे? ई बखत बाबू छोहूं। चुप रे। कइसे रे? बाबू एक झन होय, वो नोनी नहीं हो सकत हे, बाबू होय बर तैयार होत हे। तोहर बने हे बहिनी हो, तुमन हाँसत हो, हमर बिगड़ गे, हमर शरीर टोरका टोरका हो गे। माईलोगन के ला माईलोगन जानथे दीदी मन, डौका पीला मन काला जानही। मैं का करके रोत हे का कथों? राधा ही नाक ह बोहात हे। देखत हस, नाक ह नहीं बोहाई, नाक ह बंद नहीं होई अउ ठेला में जाके कोको कोला पियत हे। मैं का करके का करी डारेंव जोड़ा। अच्छा। मैं का करके का करी डारेंव राजा। अरे। आहा। तिली लिली पो। ते जियत रहे जोड़ा। अच्छा, जीते तो हो रे। माखुर कन देव ना बहिनी हो। हाँ, बने कहाथे, माखुर दे दो, सबके जूठा ला खाथे ये साले जूठहा। हाँ, मैं जूठहा हंव, ते पेटहा। चुप। हेलो, ताराचंद के तरफ से हमारे पार्टी को 20 रुपए का पुरस्कार है। हमारे तरफ से, हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद है। ते जियत रहे जोड़ा। कइसे होई? राना भांचा काबर आँखी मारथस जी? देख त, तरी डाल देखा त चित्त ले मसक देत हे। ते जियत रहे जोड़ा। अच्छा। मोला आगी लूठी में मारस राजा। एला कब मारे हों तो ये आगी लूठी के नाव धरथे? ते मर गे ते दिल ले जोड़ी। अच्छा। मैं बजर कतका के टूरा मन संग मतमतात हों राजा। आहा, होले होले। हाँ, होले होले। गुलाल ले लान 2-4 किलो अउ घर के मई पीला लगा के टिप नाक में नाचत रहू जा। जब भी कोई लड़की देखा I love you, darling. कैसे रे? कैसे? वो ह तो डार्लिंग सही दिखत हे रे। होते हैं। ये दे दे, डार्लिंग कहते हैं। आ एकर मुंह के डिजाइन ला तो देख। ओहो, भाई गे रे टेड़गा मुंह के। देख, वो देख, देखा था कैसे करत हे? ए बड़े, ओए। मैं डार्लिंग कहात हों जी। कौन हे जी? ये तो डार्लिंग रे। लोकचन, मैं तोला काबर यहाँ से मार के भगाए हों जानथस? काबर? ते गलत बोले तेकर सेती। कैसे? तै बोले हस, हाँ। प्रेत काल परचारी करे, हाँ। पर के द्वार जाए। जाए। भैया लोकचन। हाँ भैया। मैं तोर से नहीं समझ पाए, हाँ। तो दाई दीदी मन का समझही? काला समझही? तो ये का चीज हे? प्रेत काल परचारी करे, पर के द्वार जाए, एकर मतलब का हे? भैया, हाँ जी। ये वो समय के बात हे। कैसे? जब 4 बजे के बाद में, हाँ। 5 बजे तक कुकरा बासत के समय में, हाँ। वो प्रातः काल के समय। अच्छा। ओला प्रातः काल कथे। कुकरा बासत टाइम ला। हाँ। हाँ जी। अउ परचारी करे। ये का चीज हे? उही समय सुत के उठथे। अउ बहुत झन का कथे? का जी? हे भगवान, आज तो पिए रहेस, मोर निशा उतर गे। अच्छा। तो काली बर ते हा मोला एक ठा मसाला के पौवा देबे। चुप। भगवान ला कहाथे। वैसे नहीं बोले गा। जब नींद खुल जाथे, हाँ। 3 ले लेकर के 5 बजे के बीच में, हाँ। तब बोलथे आदमी हर, हाँ। हे भगवान, ओए। ए! ओ, हाँ। कल सवेरे होते होत, हाँ। मोर परिवार ला बढ़िया से भोजन मिले, मिले। अब बढ़िया से दिन ह कटे, कटे। बोलथे। त उही ला का कथे? हाँ जी। प्रातः काल परचारी करे। अब पर के द्वार जाए, ये का चीज हे? तरिया के पचरी बने हे। हाँ जी। वो ह तोर बाप के बे। बे! वो तोर बाप के नो हे भाई। ना मोर बाप के नहीं होय। वो सरकार के चीज हे। सरकार के बाप के। हाँ जी। हैं? हाँ। तब पर के दुआरी जाए जी। ये कैसे? सही बात हे। हाँ। जब नींद में खुलथे, हाँ। सियान मन हाथ में लोटा दतवन पकड़ के वही पर के दुआरी में चले जाथे। चले जाथे भैया। काबर? हाँ। स्नान करे बर। ये तो ठीक हे। हाँ। पर के दुआरी जाए। जाए। अब पर नारी से प्रेम करे वो नर बैकुंठ जो। येला कहूँ नहीं बताबे, हाँ। तब तो ठिकाना नहीं रखों रे बाबू। कैसे में पर नारी से प्रेम करे ले ये जीव ह बैकुंठ जाथे, तेला बता। ये मन ला पूछ ले, पर नारी से प्रेम करथे मन। वो दे हंसत हे। ए! वो करथे, माँ कसम। चुप। वो करथे। कोई पर नारी से प्रेम नहीं करे, सब अपन नारी से प्रेम करथे। महूँ मोर नारी से प्रेम करथंव, हाँ। पर नारी से प्रेम नहीं करंव। हम तो करथन भाई। ए! कैसे में पर नारी से प्रेम करथस रे पापी? काय काकी? नहीं। लोकचन, ओए। पर नारी से कोई प्रेम नहीं करे भैया। हाँ? नहीं करे जी। नहीं करे? नहीं। पर नारी कोन हरे? कोन हरे जी? बिंदावती तुलसी माता ह पर के नारी हे। अच्छा। अउ ओकर संग प्रेम करे हनी। कैसे? भैया, वो काकर बाई जानथस? काकर जी? जलंधर राजा के ओकर बाई हे। ओ, मतलब तोर समझ गेंव मैं ह। हाँ। भैया, जेकर घर में तुलसी चौरा नहीं हे, नहीं हे। वृंदावती नहीं हे, नहीं हे। वो हमर हिंदू धर्म में गिनती नहीं हे भैया। हाँ। जेकर घर में तुलसी चौरा वृंदावती हे, हाँ। वो हमर हिंदू में गिनती आथे। गिनती आथे। सही बात हे। हाँ। अब वो वृंदावती कोन हे? एक नारी हे। हाँ। ये नारी काकर नारी हे? राजा जलंधर के। राजा के। ये पर नारी ला प्रेम करथन अउ कार्तिक महीना में एक एक महीना ले कार्तिक ला बूड़थन। अब वही वृंदावती में पानी रुदाथन, प्रेम करथन। करथन। तब ये हमर जीव हर बैकुंठ बैकुंठ जाथे। जाथे। सही बात ला बोले भैया लोग। हाँ, हाँ। चलो, तो आगे कहाँ जाबो? आगे चलो, भजन की ओर चलथन। हाँ भैया। भैया, जैसे जनम लेकर के आए हन, हाँ। वैसे एक दिन तो जाना पड़ही। पड़ही गा। त मैं तोला पूछथंव भैया, हाँ। ये जिंदगी के कोई भरोसा नहीं है। नहीं है। एक दिन तो जाना है। हाँ। कहाँ जाना है जी? कहाँ तरिया? वही मरघटिया में जाना है भैया। हाँ, हाँ, हाँ। चलो। चलो। तोला तोरी सजही तोला तोरी सजही उल्टा खटिया मा गा। तोला तोरी सजही उल्टा खटिया मा गा। जाबे ते बराती। जाबे ते बराती मरघटिया मा गा। भैया लोकचंद, हाँ जी। आदमी एक जनम में के बार डोला में चढ़थे जी? दू बार। कब कब? जब शादी होके बराती जाथन। कहाँ? अपन ससुराल। हो। वही डोला में चघ के जाथन भैया। एक बार? हाँ। और एक बार कब? जब मर जाथन। मर जाथन भैया। हाँ। खटिया ला उल्टा डोला सजा करके मरघटिया में ले जाथे भैया। दो बार डोला में। हाँ। डोला तोरी सजगे उल्टा खटिया मा गा। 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 लोकचंद, आदमी जनम होथे तो छुआ मानथन। मानथन। आदमी मर जाथे तो छुआ मानथन। मानथन भैया। काबर? काबर? जनम होथे तो छट्ठी करथन। करथन। अउ मर जाथे तो काम करथन। काम करथन। भैया, हाँ। आदमी पहिली के जमाना में का रहिस हे? का रहिस? मरत रहे हन, हाँ। तो माटी ला गड्ढा खोद के माटी में तोपत रहिन हे। हाँ। अभी के जमाना में चिता जलाथन। चिता जला देथे, आग लगा देथे। हाँ। त आग लगाथे तो का होथे? का होथे? हाड़ जले तोरे बचत लगे। मुड़ी जले बन घासा भैया हो, मुड़ी जले बन घासा। मने तोरे काया जले, धुआं उड़े आकाश हो, धुआं उड़े आकाश। लेके तोला जाही। लेके तोला जाही मरघटिया मा गा। भैया लोकचंद, हाँ भैया। मर के, मर जाथन, वही मरघटिया ला जाथन। हाँ। अउ छुआ हो गे हन कहिके। हाँ। का करथन? का करथन? निरमा साबुन लेकर के वही पनघटिया में जाथन। जाके, हाँ। पनघटिया काला कथे? का? जे तरिया के घटोंडा ल कथे भैया। तरिया घटोंडा ला जाथन भैया नहाए बर। हाँ। डोला तोरी सजगे उल्टा खटिया। डोला तोर सजगे उल्टा खटिया मा गा। डोला तोर सजगे उल्टा खटिया मा गा। लोकचंद, हाँ भैया। तभो छुआ ह नहीं भागे गा। नहीं भागे गा। छुआ भागही कहिके का करथन? का करथन भैया? 3 दिन मा तीजी नहान होही। 10 दिन मा 10 गाता भैया हो, 10 दिन मा 10 गाता। 10 गात्र घलो खतम हो जाथे। हाँ। फिर भी आदमी के घमंड नहीं नहीं टूटे। टूटे। घमंड में का बोलथन? का बोलथन भैया? मोर 100 एकड़ जमीन हे। मोर तीन ठन ट्रैक्टर हे। पांच झन बेटा हे। तीन झन बेटी हे। भैया, हाँ। मरे के बाद काकरो कोनो नहीं हे। कोई काम नहीं आय। आए हन अकेला, हाँ। अउ जाबो अकेला। अकेला। त इही ल कथंव। हाँ। दाई दीदी अउ भाई बहिन, कोई काम नहीं आता भैया हो, कोई काम नहीं आता। जाबे काकरो कन्हो नहीं हे। नहीं हे। कतनो धन दौलत बेटी बेटा रही बेकार हे। मर के तो नाश हो जाही भैया, राख बन जाबे। हाँ। डोला तोर सजही उल्टा खटिया मा गा, डोला तोर सजही उल्टा खटिया मा गा, डोला तोर सजही उल्टा खटिया मा गा, डोला तोर सजही उल्टा खटिया मा गा। चल भैया, हाँ। आने वाली ला बुला ले, आगे चलना है। अबे वो हेल्ला मल्ली। चलो, चलो। भाग रे! मोला रे, मया ला बढ़ा लोकचंद, अइसने में आदमी हार्ट अटैक होके मर जाथे। सही बात हे। ईमान से लोकचंद, एती आ तो रे। काहे? गर्मी के महीना में, हाँ, तालाब पेड़ में रथे अमली के पेड़। अमली के पेड़, हाँ, हाँ। वहाँ फूल ह फूले रथे अमली पेड़ में। हाँ। झिंझरा कीरा निवास कर रथे भैया। ओहो। अइसने सुघर लगत रथे। हाँ। वही झिंझरा कीरा आके मोर कपड़ा में खुसर गे का कहत रहे हों लोकचंद। ओकरे सेती तो मैं सबो ला फेंक दे हों। लेकिन मोर भीतर में खुसर गे रहिसे। एमे कहीं नहीं हे कपड़ा में। हाँ। ये आवाज ह मोला लगथे दूसरा डहर ले आत हे। दारू भट्टी ले आत होही। दारू भट्टी ले आही। चल तो पता कर, हाँ, ये आवाज कहाँ ले आत हे? हाँ। अउ एमे नहीं हे। चल, ठीक। बाज गे, पापा। बाज गे। काय रे? कोन ही हे? चुप! बात ये ए लोकचंद, ओए। ते मोला ठगबे झन, मोला टोनही मन ला भारी डर लगथे रे। आय? भारी डर लगथे। डराथस? हव जी। मैं नहीं डरा। ते नहीं डरास रा? चल तो देखबो, चल। कहाँ? चल, अगुवा चल, ओला देखे जाबो, चल। या दाई! गुर्री गुर्री देखत हे, गुर्री गुर्री। देख तो दे, चूहा खीरे। लोकचंद, ओए। एक बात हे। हाँ। टोनही हर का करे बर एती आत होही रे? कोन जानी, तोला खाहूं कहिके। चुप! चल, दोनों भाई जाबो, चल। ते आघू में रह। काबर? ते मरबे तो बन जाही। अच्छा। अउ मैं नहीं मरों, मोर चार झन लोग लइका हे। ए! ते हा बाँचे बर प्लान करत हस, मोला मारबे। आघू, आघू चल। नहीं, दोनों झन जाबो, चल। नहीं, मैं पाछू ला धरे रहूं। नहीं, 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 चल, चल। ले ना, आघू में रेंग ना। काबर? तोला खाही त हमें भाग। चुप। चल। ये दे रे, ये दे, ये दे, ये दे। कइसे करथस रे? यहाँ कहींच नहीं हे, सोचा मुझे ना। वो देख तो ओकर पुतला ह चेघाथे आँखी के। ओ। वो दे, ये दही। ए! तो देखी नहीं तो कइसे आँखी ल बंद कर दी? दही। लोकचंद, देखत हस कइसे दिखत हे? पोठ रे। आना, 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 आना। माँ कसम पोठ रे। हमर मितान के लइक हे। चुप। लोकचंद, देखत हस कइसे हीरा सही बरत हे? हाँ, हाँ। त इकरे आवाज ला सुन के लोकचंद, हाँ। बिल्कुल मोर मन ह गदगद हो गे हे रे। काला छूथस रे? त कोई गिरा काचा नहीं हो। काय गदगद कहत हस? फिजी से का, का? नहीं, एकर आवाज ला सुन के लोकचंद, हाँ। मोर छाती फूल गे रे। एकर ह फूल गे, मोर ह झिकी धरत हे। नहीं झिकी धरे लोकचंद। हाँ। ये आवाज ह देख तो कतका सुघर लागत हे। सही बात हे। आई? 12 बजे के रात। नारी के जात। अउ हाथ मा पकड़े हे लोटा। आहा, 12 बज गे रात। जय हो। नारी के जात। जात। हाथ में पकड़े हे लो, लो, टा, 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 लोटा। टा, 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 अरे, टा, टा। कब तोरे जीभ लौटही अउ ते लोटा केहे बर जानबे रे? कइसे करबे, हाड़ा के जीभ हे। चुप। लोकचंद, ओए, कहाँ ये 12 बजे के रात, हाँ। ये 12 बजे के रात तो ये नारी के जात, जात। हाथ में लोटा पकड़ के, हाँ। ये कहाँ जात हे कथंव लोकचंद? बहिर तन जात हे। ए! अरे, वो हर जब बहिर तन जातिस, हाँ। तब भगवान के भजन कइसे करतिस? एकर ले भोकवा पाबे का? कइसे? 12 बजे रात के मई लोगन के जात हे, लोटा पकड़ के जात हे। हौ। तोला समझ जाना चाहिए। कइसे समझना चाहिए? एक तो बहिर जात होही, हाँ। नहीं तो टोनही छुपे जात होही। ए! अब 12 बजे रात के मई लोगन घूमत रही तो ओला का समझही गा? नहीं लोकचंद, अइसे नहीं होय। अतका सज धज के जात हे, हाँ। अउ लोटा जब पकड़े हे, हाँ। वो भी कांस के लोटा, हाँ, हाँ, हाँ। त जरूर कुछ ना कुछ अलग बात हे। कइसे? एतिया। कइसे? तो मैं तोला पूछथंव, हाँ। तैं जा, हाँ। अउ वो बाई ला पता लगा के आबे। बाई ला? हौ। पता लगा के? हौ। मैं नहीं जाऊँ। काबर? मैं नहीं जाऊँ दादा। ए! मैं बड़े हूँ, हाँ। तैं छोटे हस। हाँ। मैं जइसे बोलहूँ वइसे तोला करना पड़ही। वाह रे कुसियार। ए, कुसियार नहीं रे, होशियार कथे। वो हा बड़े। हौ। वो जइसे कही वइसे करहूँ। करना पड़ही। ये डोरी ल धर के जा, फांसी हो कबे त मैं मर जाहूँ। तो तोला फांसी होय बर नहीं कहंव जी, पूछे बर भेजत हंव। ये देखा। काय? मैं जाहूँ तो तोला नहीं बने। अच्छा। अउ तैं जाबे तो मोला बन जाही। चुप रह। सही। कइसे नहीं बनही, बनही। अगर मैं गेंव, हौ। वो बाई मोर संग सेटिंग हो गे। अच्छा। तो तोला नहीं बने। कइसे नहीं बनही? तोला कुरा ससुर कही रे गेजुआ। सही बात ल कथस जी। कुकुर समान खाए बदी। ए! कुकुर ला धुरिया ले तू कहिके मरा देथे। हाँ, हाँ। वो कुकुर आ जा तो खाहूं कथे, नहीं कहय। वइसे ढंग के धुरिया ले मरा दी, तहाँ ते कुकुर समान खाबे। ए, सही बात। अब ते जाबे के ले। हौ। मोला बन जाही। तोला कइसे बनही ले तो बता। मैं भौजी कहूँ। हाँ तो? मोला छू छू के दिही। ए! छू छू के दिही। एक काम करथन लोकचंद, ते जा, लेकिन ओ बाई ला मोर बर सेटिंग करबे। वाह रे होशियार। कइसे? मैं जाहूँ, अब ओ बाई ला ओकर बर सेटिंग, अब मोर बर मीटिंग, नहीं तो भड़ाभड़ पीटिंग। ए, अरे कोई नहीं पीटे यार। हाँ। ते जा तो मोर बर सेटिंग करबे, जा। तो जाए लागी? जा। तो कइसे कहूँ? ते जा। हाँ। अउ जाबे अउ खड़े हो जाबे। हो जाहूँ। अब बोलबे, तोला का होगे बाई? बस अतकीच। अतकीच बोलना हे। ले ठीक हे, जा। जा। जा तो रे, जा तो। तोला का होगे बाई? कस रे कनवा? काय भैरा? ए, मैं बाई सही दिखत हँव? कहाँ पर? बाया हे रे। हैं? बाया हे रे। जा ओ बाई ले बोलबे। हाँ, हाँ। तोला का होगे? भुला गेंव रे। ए बड़े। काय बे? काय के? तोला का होगे बाई? हाँ, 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 हाँ। हाँ, जान डारे, जान डारे रे। तोला का होगे बाई? हाँ, जान डारे, जान डारे। तोला बाई होगे का? चुप! कइसे रे? तोला वइसने बोले बर बोले हँव? काय कहे हव? मैं कहे हँव, हाँ। तोला का होगे बाई? हाँ। अउ ते जाके कइसे कहाथस? काय कहे? तोला बाई होगे का? ये दाई, ये दाई, ये दाई। अगला। ये दाई। एती आ, तैं जा, हाँ। अउ ओला सीधा साधा पता लगा के आबे, हाँ। वो कहाँ जात हे। बाई ला? हव जी। ठीक हे, जात हँव। जा। ए लोचन! ओए! का होत हे रे? नाचा होत हे। हैं? त नाचा तो होत हे। काला देखत हस रे? ओकर मुड़ी ला। चुप! कइसे? नाचा होत हे, बने बात हे। अब मुड़ी ला देखत हस, त मुड़ी ह तरी में रथे रे। कहाँ रथे? अरे ऊपर में रथे रे गेजवा। हाँ, ऊपर में हे रे, मैं तरी में हे कहा। रात तो एकर कते करा हे, देखन दे। ये नहीं, ऊपर में हे रे, ऊपर में हे रे, ऊपर में हे रे। हे, ऊपर में हे ना? हाँ, जा ओला पता करके आ, कहाँ जात हे। ठीक हे, जात हँव। ए, नंदू। कइसे रे? काय हे? एती आ, एती आ। ए दाई। ओकर नाम नंदू हे रे। छोकरी पीला मन ला नंदू कथे। त कोन ला कथे? ये दे हमर तबला मास्टर ला नंदू कथे रे भकुआ। ईला। एकर नाम नंदू हे। अउ कइसे मइनसे सही हाँसत हे रे? त मइनसे सही नइ हाँसही त काकर सही हाँसही? कोलिहा सही। चुप। जा बने ढंग से पूछ के आबे, जा। अभी जात हँव जी। जा। ए, नोनी गोपी सिंह। ए! कते ला गोपी सिंह कथे रे? गोपी सिंह नइ कहे गा। लड़की मन के नाम ह अलग किसम से रथे। ओला बोलबे, "कस वो बाई," या तो "कस वो दीदी," अइसे बोलना भाई। हाँ, ठीक हे। आओ। ए, ए हे। ए, ए हे। चुप! ओकर नाम ए हे रे। त ओकर नाम ला नइ जानँव, कइसे पूछों? ए वो बाई कहिके पूछ। बोला? हव। ए वो दाई। पूरे बद्दा हे, बद्दा हे, बद्दा हे। तुमन नइ सुनो का बहिनी? ऐ काई भैया, काई भैया, काई गा? ये दाई, ये कइसे करथव मैं तू? ये दाई, देखत हवस, अभीचे तो कतेक सुंदर मोला बहिनी कहिस हवय, अभीचे ला का होगे कहिथों? ऐ तोला का होगे भैया, तोला का होगे गा? ए दा तेंदू। देखत हवस बहिनी, हाँ, कतेक सुंदर मैं एकर साथ बात करत हवं। अउ एला का ए भैया कहत हों तो आज इतना काल मोला तेंदू खवाथे। अई सुनत हवस गा? हे माँ, हे दाई, हे माई, कइसे करथे हो? हे दाई, एला का होगे कथों? देखत हवस बहिनी, देखत हवस, हाँ? मैं नारी के जात, ए दे अतेक रात होगे हवय, एला एकर साथ कतेक सुंदर बात करत हवं, अउ ये मोला देख के कइसे चिट-चाट करत हवय कहिथों। ए दाई, ए दाई, देखत हस या? हाँ? मोला नोट दिखावत हे, अइसे भाव नइ देवत हों त नोट दिखा के, अई सुनत हवस गा? ये कइसे करत हवस ते कहिथों? ओ, त पइसा मांगत हे, तो लइका बिस्कुट खाहूं कहिके तोला देखा। अई, वइसने मैं गलत समझत रहेंव। हे माँ, हे दाई। अरे, एला का होगे? ये माँ, देखत हवस वो, एकर चाल ला, हाँ? अतका मेहनत करत हँव, फोकट रे। अई एला, अई सुनत हवस गा? देख तो, अतेक रात हे, अउ मैं नारी परानी के जात हरंव। हाँ, हाँ, अउ ते मोला देख के अच्छा से बातचीत ला करते, ये का चिट-चाट करत हवस गा? ते कहाँ जात हस? अई सुनत हवस गा? हाँ, हाँ। अब तैं मोला पूछत हस कहाँ जावत हस कहिके। हाँ। ये दे बात अइसे हे गा। कइसे? ये दे, ये हमर गांव बजरकट्टा म ना, हाँ। ये दाई देख तो कतेक सुंदर गुरु घासीदास बाबा के जयंती ह होवत हवय। हाँ, हाँ। हाँ, ये गांव के जतका देख तो दीदी, बहिनी, भैया, भाई मन सबो झन ह हाँ। आए हवय अउ बाबा के दर्शन ल पाए हवय। पाए हवय। हाँ, महूँ ह काबर एक गांव में ठेलहा रइहूँ कहिके उही घासीदास बाबा के पूजा करे ला जावत हवं गा। अच्छा। हाँ। तब पूजा करके काय मांगबे? ये दाई, पूजा करके सुनत हवस गा? हाँ। जेकर कहीं खंगे रथे, हाँ। तेला मांगथे गा। ओ, जेकर घर नोनी हे तो बाबू मांगथे। हाँ। जेकर घर बाबू हे तो नोनी मांगथे। हव गा। अउ जेकर कहीं कहीं नहीं हे तो कहीं कहीं मांगथे। हाँ। सुनत हवस गा? हाँ। भगवान के दे ले मोर करा सब्बो चीज हवय, हाँ। सिर्फ एक चीज के कमी हवय। हाँ। ए दे सुनत हवस गा? हाँ। ये गुरु घासीदास बाबा ला मैं हा अपन बर पति मांगे जावत हंव गा, पति मांगे जावत हंव। दिमाग खराब कहीं के। अई, तोला का होगे गा? पति मांगे जात हंव कहाथे। एहा काला रोकही गा? एकर दाढ़ी नहीं हे, न मेछा नहीं हे। अई, तैं गलत समझत हवस गा, सुनत हवस का? अई, मैं पति बोलेंव तो तैं नहीं समझेस का? नहीं, नहीं। ये दे, मोर बर ना स्वामी मांगे जावत हंव गा, स्वामी मांगे बर। हाँ, लेकिन एक ठन बात हवय गा। कइसे? मैं जब ले आए हवं, तब ले तैं मोर दुनों कतेक सुंदर बात करत हवस, हाँ? हाँ, हाँ, हाँ। ये दाई, मैं तोला कइसे कहिके चिल्लावंव? ये दे सुनत हवस गा? हाँ? तोर नाम का नाम हे कहिथंव? मोर नाम? हाँ। स्वामीनाथ। अई, कतेक सुंदर नाम हवय। एक बार तो नाम ला धर के आवाज लगा डरहूं का गा। बोल, बोल। अई गा ये स्वामीनाथ। I love you, darling. देखत हवस दीदी, कतेक सुंदर एकर नाम ला धरत हवं, तो मोला उल्टा सीधा बोलत हवय। अई गा ये स्वामीनाथ। काय नोनी के दाई? का दाई? तोला का होगिस होही? स्वामीनाथ कोन ला कथे? अपन के डौका ला। आज मोला डौका किहिस रे। हार दाई, मैं कहाँ के कहाँ, एला देख तो चंडाल ला कइसे बोल पारे हंव, सुनत हवस गा? हाँ। अब मैं ये जो बात ला बोलेंव, तेला तैं नहीं समझ पाए। छी रे। ये दाई, तोला का होगे गा? तोर मुंह बस्सात हे। दाई, मैं ना माखुर खवांव, ना मंजन खिसांव, कइसे मोर मुंह बस्साही गा? ओकरे सेती तो बस्सात हे। अउ माखुर खाते मंजन घिसते ना तो मंजन में धोआ के निकल जाते। हाँ, ये वइसे बात नहीं होगा, सुनत हवस का? हाँ, हाँ। अब तैं, तोला बोलेंव स्वामी बोल के तो तैं समझ नहीं पाए हवस। हाँ, हाँ। बात अइसे हे गा, जानत हवस? कइसे? ए संसार में देख तो गा, हाँ। कतेक सुंदर नारी अउ पुरुष रहिथे। हाँ, हाँ। अई, महूं एक ठन नारी हवंव। हाँ। अगर एक आध झन ज्ञानी पुरुष मिल जातिस, जोन ह रामायण, सुख सागर, ये दुनिया के जतका ज्ञान के बात हवय, तेकर ओकर हिरदय में होही। हाँ। हाँ, वइसने अगर पुरुष मिल जातिस ना गा, त मैं ओकर साथ बिहाव कर लेतेंव कहिथंव। I am Ramayan. I? I am Ramayan. अई, तैं जानथस गा? रामायण पढ़े हंव। अइसे? तो? लेकिन एक ठन बात हवय गा, हाँ। तैं रामायण पढ़े हवस तो चल तो एक आध लाइन मोला रामायण के बात ला सुना दे। त मोर संग होबे? अई, काबर नहीं होहूं गा? बिहाव? हाँ, अगर तैं एक ठो चौपाई ला सुना देबे ना, हाँ। तो भगवान कसम गा, ये बजरकट्टा के जतका दाई दीदी मन के सामने में तोरे साथ बिहाव हो जाहूं। चल सुनात हंव। ले सुना दे। जीता था जिसके लिए, ये दाई? उसके लिए मरता था। एक ऐसे मैं कुत्ता था। कइसे रे कुत्ता? ते कुत्ता नहीं ना? चुप! कब ले कुत्ता बने बर शुरू करे हस? बे, मोला कुत्ता कथे। अभी तोर मुख से ते बोले हस कि मैं कुत्ता था कहिके। कुत्ता नहीं कहे हंव जी। का कहे हस? कुर्ता था कहे हंव, कुर्ता। ओ, कुर्ता कहे जी। एक ठा, ये दू ठा, ये तीन ठा, अउ अंदर के भीतर में। ए! लोकचन, ओए। ओ बाई ला पूछे बर भेजे रहे हंव। हाँ। त ओ बाई का बोलिस जी? ओ बाई बोलिस, का बोले? जे रामायण पढ़े, अच्छा। सुख सागर पढ़े, ओकर साथ में शादी होही। I am Ramayan. चुप रे। ते रामायण जानथस? बोले। ते हाँ? मोला नहीं जाने कथे। तो रह तो, ते रामायण जानथस तो मैं कइसे तोला नहीं जानंव? मैं रामायण पढ़े के चालू करथंव। हाँ। ते तो दारू भट्ठी में परे रथस। ए! मैं दारू पियों ना मंद मउहा पियों, कइसे बात करथस? त ते सही में जानथस तो ले तो दू चार लाइन सुना। सुना? हो। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल जस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तन जान के सुमिरौं पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। प्रेम से बोल लंबा बोतल की। एती आ तो रे, कते रामायण में लंबा बोतल लिखाय हे रे? हमर डौकी पढ़थे ते रामायण। बैठ। लंबा बोतल नहीं रहे रे बाबू। हाँ। ते ये पढ़त ते रामायण हे? हाँ। रामायण नहीं होय गा। तो काय? ये यार हनुमान चालीसा हे। एकर ले भोकवा पाबे गा। कैसे? रामायण पढ़ने वाला टीकाकार हा, हाँ। जब स्टेज में बैठथे रामायण पढ़े चालू करथे, अच्छा। ओकर पहली वो स्टेज ले बांधे के चालू करथे। वाह, वाह, वाह। तो मैं हा स्टेज ले बांधत हूँ। ये बात है। हाँ। तो आगे चल रामायण ले सुना। सुना? आओ जी। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपि होई उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी के पुत्र पवन सुत नामा। प्रेम से बोल बजरंग बली की। का हर बजरंग बली हे रे? रामायण में दुनिया जानत हे, हाँ। कि बजरंग बली हे कहिके। ओहो। ओ, बजरंग बली कोन हे रे? बजरंग बली तो रेमट बोहात हे, ते लइका मन जानत हे। कैसे? लंका ला जलाइस। हाँ जी। राम के भक्त हे। हाँ। ओला टीवी में देखे। सब देखत हे। अब बजरंग बली देखे हस? नहीं देखे के। ओ छानी ले, ओ छानी। कैसे? अच्छा। ओ छानी ले, ओ। वाह। अरे तो यार कोन हे? बेंदरा। अरे। वो बजरंग बली। लोकचंद, ओए। ये बात ला छोड़ यार, मजाक नहीं करना चाहिए। हाँ। ते जा, सच में वो कहाँ जात हे, तेला पता करके आ। भाई ला। आओ जी। ठीक हे, जात हूँ। ए मंदोदरी। तोला कहीं नहीं लगे गा? कैसे गोठियावत हवस? साफ साफ बता गा, का बात हे तेला? हाँ, सांप धरे हूँ, ढोरिया हे। आई, वैसे नहीं बोलत हवं गा। हाँ। का बात हे तेला? खुल के बता दे कहिथंव। मैं तोला पूछे आत हूँ। आई, का बात हे? का खोजत हस तेला बता। ये दिखे सुनत हवस, हाँ? मैं तोला बोले हूँ कि मैं अच्छा से अगर ज्ञानी पुरुष पति मिल जातिस तेला बिहाव कर लेतेंव कहिके, अच्छा। तैं नहीं समझे, सुनत हवस गा। आज के ये जुग में, आज के दुनिया में तैं ज्ञानी पुरुष पाबे कहाँ गा? नहीं पाबे। जेला देखबे ते आज गांजा, दारू, मंद, मउहा, अफीम, चरस में चुस्त हवय। हाँ, हाँ, सुनत हवस गा। हाँ। मोर बर अगर अच्छा से जे हट्टा कट्टा बॉडी बिल्डर, जे मोर जवानी के पूरा भार भरोसा ला संभाले, हाँ। अगर वैसने पुरुष मिल जाही ना, हाँ। तो मैं शादी हो जाहूँ गा। I am body. आई? ते बॉडी वाला खोजत हस ना? हाँ गा। तमड़ाउल होगे जी। चिमनी बूता गे, तमड़ाउल होगे, तमड़ाउल होगे जी। चिमनी बूता गे, तमड़ाउल होगे, तमड़ाउल होगे जी, तमड़ाउल होगे, तमड़ाउल होगे जी, तमड़ाउल होगे, ददर, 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 ददर। तमड़ाउल होगे जी, कंडिल बूता गे, तमड़ाउल होगे, तमड़ाउल होगे ना, चिमनी बूता गे, तमड़ाउल होगे। आई, सच में अगर तोर बॉडी आ जाही ना गा 10 मिनट में, हाँ। तो मैं तोरे से ही बिहाव कर लूँ। सही कहा था तो। सही कहा था गा। भगवान सिंह। भगवान सिंह गा। मान सिंह। मान सिंह गा। मौहा तरी। कस रे? किरिया। ए, मौहा तरी ला काबर गे हस? किरिया ए वो। चुप, चुप, चुप। लोकचंद, ओए। सही ला बता, वो बाई का बोलत हे जी? वो बाई बोलिस। हो। जे हट्टा कट्टा रही। अच्छा। बॉडी बिल्डर रही। वाह। ओकर साथ में शादी होगी। तो कहाँ पाबे? I am body. A? I am body. चुप रह। I am body. अरे? I am body. चुप। तोर कतेक रा बॉडी हे, देखा करे मोला। देख, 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 देख। अरे। देख। कहाँ देखा रे? ये देख। ये नान नान गोड़ हाथ ला धरे हे, बॉडी वाला बने हे। चुप। मोर बॉडी ला देख। हाँ। देख। आहो रे, मोर ह नानचुन हे, एकर बड़े हे रे। ओ बाई हर मोर साथ में शादी करही। हैं? हो। चल तो काकर लंबा हे नापबो। का में नापबे? बहरी काड़ी में। चुप। बहरी काड़ी बॉडी नापत हे। चल तो। मोर लंबा हे। मोर लंबा। देख। मोर हे। ले। काय? वहाँ दे, हमर जेठ सास काय कहत हे। ये काय कहत हे? वहाँ दे, वहाँ दे। वहाँ टोपी वाला। बिहने जाबो वो, चाहा बना के झंडू। काय कहत हे वो? कैसे? का हो गे? मैं तो तोर ले ऊंच हो गे। चुप! तैं मोर ऊपर में चढ़े हस, अउ ऊंच हो गे कथस रे। हाँ? तैं 10 मिनट में कैसे बॉडी बना सकबे? इतना खाहूं, इतना खाहूं अउ इतना व्यायाम करहूं। अच्छा? I am 10 minute में बॉडी। तैं 10 मिनट में बॉडी बनाबे, हाँ। तो तोला वो बाई संग में शादी कर दूं। सही कहत हस। पक्का। देख, नहीं ठगबे। नहीं ठगों जी। ए बाई। आई, काय गा? इतना खाहूं, इतना व्यायाम करहूं। आई? 10 मिनट में बॉडी। आई, सच में गा? हाँ? सच में अगर तोर 10 मिनट में बॉडी बन जाही ना, हाँ। तो भगवान कसम मैं तोरे से बिहाव कर लूंहूं गा। सही कहत हस। सच में बोलत हंव गा। नहीं ठगबे। नहीं ठगंव गा। हाँ, ले, आँखी मूंदो, आँखी मूंदो। आई? आँखी मूंदो। काबर? या, आँखी मूंदहू, मैं व्यायाम करे चालू करहूं। हाँ। अउ तुमन देखत रहू। हाँ। तहाँ जनवरी 1 तारीख के भगत देउरी आबो। अच्छा, अच्छा। तहाँ मोर नहीं आए के पहिली तुमन देखा देहू तो। आई? ओहो। चलो, चलो, मूंदो। ले चल, मूंद देवा, आँखी बंद कर दे। चलो, मूंदो। ले ठीक हवय गा। तोपो तो तोपो, तुहर सबो दहा ला तोपो। तोपो तो तोपो, तुहर सबो दहा ला। कैसे? का होगे? कोंडा दहा ल देखत हस? नहीं देखंव गा। तोपो तो तोपो। कैसे रे सहारा देवता? का होगे जी? इंदिरा आवास घर में खिड़की में जाली के, तार के जाली फिट करे हे। का होगे? ऐसे करे तो ये भुलकम नहीं दिखही गा। एकर आँखी ला कोचक दो। साले, इसने करके देखत हे, नहीं दिखही जी। तो कैसे करहूं यार? एला बने तोप, ऐसे तोप, ऐसे। काय बाजिस रे? ओ, सिलना फट गे रे। I am body, I am body. ए लोचन, ले ना जल्दी कर यार, बहुत देरी हो गे। खोलो तो खोलो, तुहर जम्मो दहा ला खोलो, खोलो तो खोलो। ले रे, खोलत हंव। I am ये बाप रे। ये दाई, ये दाई, ये मोर जौहर, अभी से तो कतेक दुबला पतला रिहिस हवय। अब ए, रातो रातो। I am body. तैं सही में बॉडी बना डारे यार। हाँ। लेकिन लोचन, तोर बॉडी ला देख के, हाँ, मोला छुए के मन करत हे। I am, don't touch me. I am no, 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 no. काबर? हाँ, देख ना, छुअत छुअत लिही अउ रब ले चबक दिही तो। तो एक बात हे। हाँ। तैं अइसने जानथस कि मैं नहीं जाने रहेंव जी। या। तो एक काम कर ना। हाँ। मोला चेला बना ले, अउ ये बॉडी बनाए के लिए मोला सिखा देना। चेला बनबे? हाँ। सीखबे? हाँ जी। चल ठीक हे। एक काम हे लोचन। I am body. एक काम कर, एक कुर्सी में बैठ, मैं तोर हाथ पैर ला चबक चबक के सेवा करना चाहत हंव। मैं तो कुर्सी में नहीं बैठों। काबर? मैं कुर्सी में बैठों तो हमर बीमारी चालू हो जाथे। का बीमारी? मिर्गी बीमार हे। हट! त कुर्सी में नहीं बैठस? एक काम कर, चल, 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 जमीन में बैठ जा, मैं तोर सेवा करना चाहत हंव। मैं तो जमीन में नहीं बैठों। काबर? मैं तो जमीन में बैठों के लिए मोर झटका चालू हो जाथे। या। तैं जनम के बिमरहा हस का जी? कोन हे? तैं, हाँ। समय समय में आथे। देख गा, तैं कुर्सी में नहीं बैठस, हाँ। ना जमीन में नहीं बैठस, नहीं। खाना कैसे खाथस? खड़े खड़े। या। हमार का ये आवे। का है? ड्रेसिंग टेबुल। हट। त एक बात है, हाँ। देख, खाना तो खा डारे खड़े खड़े। हाँ। तैं मोर घर ले जाथस साइकिल में। हाँ। तो साइकिल कैसे चलाथस? ऐसे चलात हूँ, ऐसे, ऐसे। डंडी है ये बीच में फंसे रहथे, ये हा सीट में माढ़े रहथे। ओ, सीट में माढ़े त नहीं चपका के फूट जाए। तो चल तो देथस। हाँ। अब खाना खा के रात के सोथन दोनों कोई। हाँ, हाँ। त तैं हा, मैं तो 8 बजे के दिन के उठने वाला हूँ। हाँ। तैं 4 बजे ले उठ के कहाँ जाथस? तालाब? बहिर डहर। बहिर डहर। हाँ। तो बहिर डहर कैसे करथस जी? खड़े खड़े। ये डहर तनिया। अउ? ये डहर बोर के पानी का फेंकात। चुप! नहीं जी, वैसे नहीं बोले। ले, कोई बात नहीं। हाँ। जेकर तबीयत ह नहीं बने ना, तो बनाना पड़थे। हाँ। तो पानी छुए बर कैसे करथस? पानी के जरूरत नहीं पड़े। कैसे नहीं पड़ही? पानी नहीं लागे। कैसे करथस? रेंगत रेंगत जा, केंदू पान ला टोर। अच्छा। ऐसे पोंछ दे। अउ? ओला, छी रे। चुप। तब तो तोर बॉडी बन गे। हाँ। ओ भाई, तोर साथ में शादी करही जा। तो कल सुन तो। कई बता ना। अब तो दूनों झन होवइया हा। हाँ, सही बात है गा। देख तो हाँ, मैं तोला अभी देखे हूँ, कतका दुबला पतला दिखत रहे हवस। हाँ, हाँ। अभी देखत हवं दाई, तो देख तो खली के ऊपर तोर बॉडी हवय। हाँ। हाँ, लेकिन एक बात हे गा। कैसे? अब तैं अउ मैं जाबो हाँ। मंदिर में पूजा करे ला। हाँ, ओकर बाद पूजा करके तान फिर आबो तो कैसे करबो जी? ए, तोर बॉडी कहाँ गिस जी? ओला उहाँ भेजे हूँ। कहाँ? मितान घर। काबर? गोपी मितान घर किहिस। का? ए मितान, हो। अब अब्बड़ दिन में आए हो। हाँ। तो एक काम करो। का काम? मैं हा दारू राखे हूँ। अच्छा। कोई नहीं जाने, चलो थोड़ा थोड़ा मार देबो कि। हो। मैं कहे हूँ। कैसे? पार्टी ला हमन बनाए हन। बनाए हन। तैं अउ मैं। हो। यहू मोर मितान दाई हो, चिन्हे रहावे ला। ए, भाई भाई अंदर। अभी तो भाई भाई हैं। हो। लेकिन मितान है। हो। ए, मैं दोनों झन पार्टी ला बनाए हन। हो जी। मैं नाचत रहे हूँ कहाँ? माली भाटा में। हो। तैं नाचत रहे जेवरा में। जेवरा वाला संग में। त जुर मिल के पार्टी ला बना के मस्त नाचत हन। हो जी। तब वो बाई ला, एला कहाँ भेजे? तोर मितान करा? मितान घर। हो। तब मैं कथों, कैसे? मैं पीहूँ। तो हमर पार्टी में नियम है। जे दारू पीही, 500 रुपया कट जी। कट जाथे। अउ जे नइ पीही तो फ्री है। वाह! कैसे फ्री होही? ओहू में कटथे जी। हाँ, तो मोर ह कट जाही। हाँ। अउ तोर ह नी कटे। तेकर ले तैं जा पी के आ। बढ़िया करे हस जी। अई गा, सुनत हवस? अब तैं अउ मैं तो हाँ कतेक सुंदर देख तो जोड़ी जांवर फब जाबो गा। एकदम फबे ना। एकदम फब जाबो गा। लेकिन देख के कनी बिगड़ गे तोर हा। अई का बात है गा? तोर नाक के भुलका छोटे हो गे। तोला कछु नहीं लागे? ए, ए लज्जन, तोला कब ले लुकवा मारे हे रे? लुकवा नहीं होय। काय? पोलिया खींचथे। चुप। ये तोर बॉडी कहाँ चल दिस यार? हाँ, ये हाँ। हाँ। एला रामदेव बाबा कर भेजे हूँ। काबर? ज्यादा व्यायाम झन करही, मना कर देबे जाके हो। काबर? ओकरो सबो डहर निकल जाही के। ज्यादा हो जाही के? बने करे हा। ये सुनत हवस? काय? तैं अउ मैं तो देख तो कतेक सुंदर शादी हो जाबो गा। हाँ। मंदिर में जाके, हाँ। अउ आजकल के नियम ला तो जानते हस। हाँ। साल भर में देख तो, हाँ। एक झन नोनी आ जाही, नहीं तो बाबू आ जाही। आ जाही, सही बात है। ओकर बाद तैं बाजार चल देबे गा। हाँ। अब बाजार में लइका बर एक आध ठो कपड़ा ले आबे गा कथूं। ए, काला खोजत हस? ए दहकेला। कैसे पोचुआ हो गे जी? वो वहाँ गे हे। कहाँ? तरिया। काबर? ज्यादा खा दी तो बुक। चुप। ए भाई। काय गा? पाछू डहला भोंसे तो भोंसे। हाँ। आगू डहला झन भोंसबे। काबर? दई काबर भोंसिहौं गा? एक ए डहा हा शंकर भगवान हे। हाँ। आ ए हा पार्वती हे। ऐसे? ओती हा शंकर भगवान हे। हाँ। आ ए डहा पार्वती हे। ये दई रे, ये दई रे। देखत हवस बहिनी, देखत हवस एकर चाल ला, ये रोगहा बठवा ला। ये तो बठवा रंग रंग के मोला चाल चलावत हे, देखत हस। ये दई वो, ये टूरी मारत हे भका भक रे। हाँ, हाँ, तोला छोड़हूँ, तोला छोड़। आ ना, आ स्टेज में चल, ऐसे मार मारहूँ तो फोकला साफ कर दूँ। आ ये मन का कहाथे, बने हो दई, रोगहा ला मारी तो कहाथे। अउ देख ना, ए भाई, का होगे? तैं मोला मारे हस? हाँ, हाँ, मारे हवं। अरे, दूध में चावल मिलाने से खीर बन जाता है। क्या बन जाता है जी? I love you darling. तोला लाज नइ लागे चंडाल। अरे, दूध में चावल मिलाने से खीर बन जाता है, और जो डौकी लोग के मार खाता है, उसका तकदीर बन जाता है। कतेक तकदीर बनही तो आ, ये मेर तो आ, तब बतावत हूँ तोला। ए मोला मारे हस? हाँ, मारे हवं। जा रे टूरी, तोर बोर्री ला खींचहूँ रे। ये दाई, जा रे रोगहा, नहीं तो तोर बखरी के भांटा कीरा पर जाही रे। जा रे टूरी, तोर डौका के ढकौवा ल ठेसहूँ रे। जा रे रोगहा, नहीं तो तोर घर के पताल ला धर के पिज्जा खिलाहूँ रे। जा रे टूरी, तोर ममा दाई माखुर चाबही रे। जा रे रोगहा, नहीं तो तोर बखरी के धनिया पान ला टोरिहूँ रे। जा रे टूरी, तोर डोकरी दाई के गोदरी ल दसाहूँ रे। हई, जा रे रोगहा, काली बिहाने ना तोर मितान ह दारू पियही, तोला नशा नहीं धरही रे। काला कहाँ रे? सब तो सिरा गे। चाट, चाट रोगहा, चाट। हाँ, सुरता आगे, सुरता आगे। हई? जा रे टूरी, तोर डोकरा दादा के चड्डी ह चिराय हे। ओला सूजी में सिलहूँ रे। तोला लाज नहीं लागे? एला दुनिया के गाली नहीं मिलत हे तो मोला कैसे बखानत हे दीदी हो, देखत हवस तेकर चाल ला। मोला भका भक मारत हे। हाँ ना, मार। देख ना। ए, आनंद के दहताल के, आनंद के दहताल। ए, मूर्ख रावण। ए, एतिया तो रे राम बने हस। मैं तोला रावण ने कहा था। चुप। एतिया। का ए? कस रे? जतका बेरा ले वो बिचारी आए हे। हाँ। तैं ओला हंसी मजाक में उड़ा देत हस। भाई ला। बहुत गलती करे हस। कोन हे? तैं। तैं गलती करे होबे। तैं। मैं नहीं करे हूँ। मोला गलती करे हस। तैं गलती करे हस। मैं हाँ। तैं जा चुपचाप माफी मांगबे। वो भाई ला। हो। तैं मांगबे जा। ए, गलती तैं करे हस कि मैं करे हूँ? तैं करे हस। चुप। तैं जा चुपचाप माफी मांगबे जा। का शरम में वो डौकी लोग ला माफी मांगबे गा? ए, अब कैसे बिचारी ला हंसी मजाक में उड़ा देत हस? तो जा। तैं जा माफी मांग। ए, सिरपोनखा। तोला लाज नहीं लागे? अतेक मार खाए हस, तभो ले तोर जुबान ह नहीं बदलत हवय। मार खा ले ना, एक साल ले औसा झाड़ा नहीं होय। ऐसे? ए भाई। का होगे? तोर से गलती होगे। हाँ। मोला माफी मांग। ए! लाज नहीं लागे दाई? कैसे रे? का हे? तोर से गलती होय हे, ओला माफी मांग। ओ, मोर से? हाँ। ए भाई। काई गा? मोर से गलती होगे। हाँ। मोला छेना देबे का? हाँ। छेना दिही त कैसे करबे? आगी सुलगाबो। चुप रे, माफी मांग चल। मोर से गलती होगे। हाँ। मोला बासी देबे का? हाय, कैसे गोठियाथस गा तैं, हाँ, हाँ। बासी ला खाबे अउ मरबे रे ठंडा में। बासी खा के कोन माफी दे गा, माफी दे गा। हाँ, मोर से गलती होगे, माफी देबे। ई दे सुनत हस गा? हाँ। ले का होइस गा? हाँ। अब तैं गलती करे बर कर डारे हवस, हाँ। लेकिन तैं अपन गलती के पछतावा करत हवस ना? हाँ, हाँ। ले ठीक हवय गा, हाँ। मोर तरफ से तोला माफी छे। त गुड़ाखू ला खुड़ाक दे ना। तोला लाज नहीं लागे? ए वो। आई, काई गा? तैं कहाँ जात हस कथों? ए दे सुनत हवस गा? हाँ। ए दे हमर गांव बजरकट्टा में, हाँ। अच्छा। हर साल के भांति ए साल घलो गुरु घासीदास बाबा के जयंती होवत हवय। होवत हे, होवत हाँ, हे। ई गांव के जतका दीदी दाई मन ह सब पूजा करे ल जावत हवय। हाँ। महूं ह वही गाड़ी घासीदास बाबा के पूजा करे ल जावत हवंव गा। ये बात हे? हाँ। त हमू मन ला दोनों भाई ला ले चल, काबर हमरो मन के जीवन धन्य हो जाही। आई, हाँ। तुमन दोनों भाई आओ गा? हाँ। ये दाई सुनत हवव गा, निमान से तुमन ला बहुत, बहुत जान के देखत हवंव। हाँ। देख तो, दोनों भाई कतेक सुंदर राम अउ लक्ष्मण जइसे दिखत हवव गा। राम लक्ष्मण? हाँ। हव जी। हाँ जी। ए राम आस? अब ते ह छोटे हस जी, हाँ। मैं ह बड़े हंव। हाँ। त समझबे तो मैं राम हंव। त तोर डौकी ला रावण चोरा के भागे रहिस। तोला चटनी लागे का? वइसन बात न होय गा। हाँ। इकर बाई ला थोड़े ना गा, ओ अयोध्यापति राजा पुरुषोत्तम श्री राम के बाई जी ला चुरा के गे रहिस हे। हाँ, हाँ। लेकिन एक बात हे, हाँ। सुनत हवस गा? कैसे? तोर बड़े भाई ला जब ले मैं देखे हवंव ना, हाँ। तब ले तोर बड़े भाई बर मोर मन आगे हवय। ओकर मन आगे, अतका डाले में मेहनत करना फोकट हो गे। अई वइसन बात न होय गा। हाँ। आखिर तोहरे घर में तो बिहाव होके जाहूँ ना। हाँ, हाँ, हाँ। एक ठन बात हे, हाँ। तोर बड़े भाई बर मैं बिहाव होके जाहूँ, हाँ। तो तैं अउ मैं देख तो देवर भौजई होबो। हाँ, हाँ। कतेक सुंदर फबही घर वो में। बनही राम। हाँ। तैं बनबे माता। हाँ। अउ मैं बनहूँ लक्ष्मण। हाँ गा। 14 बरस के बनवास जाबो, कहाँ जाबो? अई कहाँ गा? मन भट्ठी। तोला लाज नइ लागे, कइसे गोठियाथस? लेकिन सुनत हवस का? कइसे अतेक सुंदर एकर से बात करत हवंव, लेकिन एकर मुंह काबर फूले हवय कहिथूं? हाँ? ओकर मुंह फूले, पाछू डहर ले जा अउ चिमट देबे। अई वइसन बात नइ हे गा। तेकरे सेती तो तोहर बड़े भाई ला कहिथंव। हाँ। का कहिथंव बता देवंव? हन बोलना हंस बोलत नइ, मन के भेद ला खोलत नइ। हन बोलना हंस बोलत नइ, मन के भेद ला खोलत नइ। सुनत हवस गा? हाँ। ये गांव वाला मन मोला देख के का कहिथे जानत हवस? का कहिथे? देख तो रे, अतेक बच्छर होगे हवय, हाँ। ये लड़की बर कोनो डहर के सगा पहुना नइ आवत हे बोल के ना, हाँ। मोर भाई अउ भौजी ले जाके भड़काथे। अच्छा। अउ सुनत हस कइसे ताना देथे? कइसे? गांव भर रंग रंग के करत हे तारीफ, भैया भौजी देवत हे। गांव भर रंग रंग के होवत हे तारीफ, भौजी भैया देवत हे गारी। सुनत हवव गा? तेकर ले बहुत बेरा होवत हवय। हाँ। दोनों भाइयों में चलो, मिलके जल्दी गुरु घासीदास बाबा के पूजा करके आ जाबो। हाँ। चलो, ठीक चलो। हवय ना? चलो। ले चलो त। हाँ। तै दगा मा डारे मोला रे। जय हो। मया ला बढ़ा के तै दगा मोला रे। मया ला बढ़ा के तै दगा मा डारे। तै दगा मा डारे संगी रे, मया ला बढ़ा के तै दगा मा डारे। तै दगा मा डारे संगी रे, मया मा फंसा के तै दगा मा डारे। बोल शेरावाली मैया की जय हो। बोल गुरु घासीदास बाबा की जय हो। जय माँ समलेश्वरी नाथ पलती। बलांगर कुकरीमुड़ी, पोस्ट परकोर, थाना खड़ियार, जिला रायपुर, उड़ीसा के तरफ से आप मन ला माफी मांगत हंव। काबर हमर शब्द से, वाणी से अगर कोई भी प्रकार के गलती होगिस होही, तो अपन बेटा समझ के, भाई समझ के माफ करहू। अउ मस्त जैसे बैठे हो, वैसे सुंदर लगा के बैठे रहे। हमन ह गम्मत के गम्मत आप मन ला दिखाना चाहत हन। पतिव्रता नारी नारी के संस्कार गम्मत के शीर्षक हे, पतिव्रता नारी अउ नारी के संस्कार हमर गम्मत के शीर्षक हे। बोल गुरु घासीदास बाबा की जय हो। बोल बजरंग बली की जय हो। रिसाए हे रे, ए मोर गमुरिया, लइए हो, ए मोर कंवरिया, आना सखी रतिया, काहे ते मन मा बचाना। रिसाए हे रे, ए मोर गमुरिया, लइए हो, ए मोर कंवरिया। लोटा मा मैं हा पानी, थारी मा रामा के जानी। मैं डरे हो तबले, नहीं देखे हो तबले, मैं डरे हो तबले, नहीं देखे हो तबले, मैं हवा वो कर खजाना। रिसा के हुए, ए मोर जहुरिया, ए मोर जहुरिया। दुनिया के कर डालूं, मैया पर डालूं। दुनिया के कर डालूं, मैया मैं वो पर डालूं। अरे नहीं देखे वो तब, अरे रे हो तब, नहीं देखे वो तब, ऐसा की तय समझाना। रिसाए रे, ए मोर जमुना, ए मोर जमुना, रिसाए रे, ए मोर जमुना। ये गा, ये भैया सुनत हवस का? का होगे वो? आई, हमर घर के गौंटिया ल देखे हवस का कहिथों? वो तो सुबह कन आ रहिस हे मोर जगह। आई, सबेरे का? आ रहिस हे, एकदम मुंह ल फुला रहिस हे बाबा। आई, काबर का? का पता भाई, मैं कइसे जानों ओला? ए दे सुनत हवस गा, काकर घर ले तो हाई, नारी पुरुष में झगरा नहीं होवय गा। दू दी बात के झगरा होगे हवन, तब ए घर ले छोड़ के निकल गे हवय। अब एला कहाँ कहाँ खोजहूँ कहिथों? वो आ जाही, वो थोड़ा बहुत के मतलब बाद आ जाही। हाँ, एक काम हवय, सुनत हस का? हाँ। अगर तोर मेर फेर आ जाही ना, तो ओला बोल देबे कि तोर घर के गौंटनी ला खोजत रहिस हे बोल के। अच्छा, ठीक है, बोल दूँ। बोल देबे ना? हाँ। चल दई, ये पारा तो। चल गए घर, हाँ, दो एक तो ये का बोलथे, गरियाबंद मंडी खुले हवे अउ धान काटे नइ होइस, अउ वही दो दिन रुके, इधर जयंती मनावत हे, गांव के बोलथे, गौंटिया जी, तेने जहाज गांव में मीटिंग उटिंग में, ये दा घला खाल में, ये दा बाई के खाल में, चलथों घाटा, कहाँ बेंजो बात करथे? काय जी? राम राम। राम राम जी, राम राम। कैसे बने बने हवय? अब बने बने तो जी सरकार, तुमन बने बने हो का? बने बने हवय। तो कैसे कैसे बताओ भाई? तोर बहिनी आय का तुम्हार घर? ये आय रहिस हे, मोला पूछत रहिस गा। काय बोलत रहिस जी? अउ का, काबर झगरा होय का तुमन? झगरा के बात छोड़ ना यार, आज तिहार हे, थोड़ा बहुत एक आध पौवा मार दे रहे हों काली। अउ वही देख दारी, तहाँ दारू के नाम से झगरा। अरे थोड़ा थोड़ा बात में तुमन झगरा हो जाथो जी। अब वही ला समझ नहीं आत, मैं का करूँ भाई? अच्छा, अच्छा। एक दिन आबे मना देबे, हैं? हाँ, हाँ। ले बे, ठीक, चलथों महाराज। चल गा घटा। ले ना दई, अब कति कति मोहल्ला ला खोजियो कथूं। अई हाँ, ओ घासीदास बाबा के जयंती होवत हे, उही ढान नइ रेंगे होही। काबर पियकड़ू सिंह मन ह आय रिहिस हवय, ओकरे दिनों पी पुआ के घूमत होही। चल दई, जाथूं, अब खोज के लाथूं ओला। हाँ, वो, हाँ, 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 बने करत हवस, बने करत हवस। अइसने किंदर, अइसने किंदर, घर के काम बूता ला सरी ला मैं ह करहूँ बहिनी। अउ एकर चाल ला देखत हवस, हाँ, ये दई बिहनिया करके निकले हवय, वो बिहनिया करके बेरा ह ढरक गे, तभो ले तोहर गोड़ ह घर में नइ माड़त हवय। धान पान ह लुआ गे, मिसा गे, हाँ, ये दई मंडी ले जतो टोकन ह आगे, धान पान ला बेच डारतो, भांग डारतो, अउ सबो चीज ला कर डारतो, त खाली नारी डौकीच के हिज्जा करे बर जानत हवा। ए आज पिए पुआ करे लागत हे, ते हरिदास मामा खा करे का, गोपी मामा खा करे का, पी पुआ करे का? हाँ, तोला लाज नइ लागे वो गोठियाथस तो। मैं कहूँ दिन पिए हवं दारू ला? नहीं, कम से कम मैं आत हों घर में 2 दिन के बाद में। हाँ। आय ले पानी को निकालना चाहिए, पल्लगी करना चाहिए, कहाँ गे रहे हो, ऐसे बोलना चाहिए। ओ धा पटर पटर, ओ धा पटर, अच्छा काम कर सकत हो ना? हाँ, हाँ, मोर गोठ दिखत हवय अउ तोर गोठ नइ दिखत हवय। अब का गलती हो गे? का गलती हो गे? सरी गलती ला करत हस। गोबर कचरा हे, घर दुवार लिपई पोतई, झरई मरई, लइका ला देख तो, हाँ, स्कूल जाना हे, कब का बनाना हे, तेला मिहित सही के घर हिराव करही वो। ले ठीक हे भाई, गोबर कचरा करूँ, खाना बनाहूँ, हाँ, पानी लाहूँ, हर कुछ करूँ, त घर में आराम से बैठे रह। ये फबथे तो दुनिया में। ये दे, वो अइसे नइ बोलत हवं तोला। घर के काम बुता ला एक आध कनिक मोर हाथ ला बटा तो, हाथ नइ बटा तो कम से कम एक कनी सलाह तो दे सकथो जी। सही बात हे। हाँ। ए ले कथे नारी दाई ददा हो, जे नारी के बुद्धि नइ रहे ना, ओकर सेती नाक ला कोई छेदाथे, त बुद्धि आथे, ए प्रकार के नारी। हाँ, नारी मन के बुद्धि आथे, नाक छेदाथे त। नारी अगर घर में नइ आही ना, तो वो घर ह नरक बरोबर हे, समझ गे? जे घर में नारी नइ हे, वो घर ह नरक हे, जे घर में नारी हवय, वो घर ह सरग हे, वो समझ। ए, चुप, चुप। बड़र, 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 एकदम गोठियाथस, दतवन करथस कि नइ करथस वो? हाँ, मैं तो नइ करंव, तोर सही थोड़े, बिहनिया करके निकलत हूँ, खाली एमडी ला पियत हूँ, दतवन के सर लिए। ए, एतिया। का हो गे? मैं तोला पूछथों, 20 साल हो गे तोला लाए, हाँ? शादी होए के बाद, है ना? तो? तैं ह कुछु नइ लाए कहिके मोर बर पटर पटर झगड़ा करथस। हाँ। तोर बर का चीज पे लाने हों? लाज नइ लागे बहिनी, एकर चाल ला देखत हवस। सरी दिन के गोठ ला आज निकालत हवय तेला, अउ घर के इज्जत रे नइ खोलंव कहिथंव, तो इही पहिली ले खोलत रहा। तो मैं तो मन ला पूछथंव, हाँ। 20 बछर हो गे हवे तोहर घर में बर बिहाव होके आए मोला, हाँ। काय चीज मोर बर लाने, कतेक मोला ओरमा झोरमा पहना दे हवस, तो बता तो। अरे फोकट में जाथस, मोर घर में कुछु नइ तोर देथों। हाँ, तोर घर में सरी संपत्ति हवे, लेकिन मोर बर का खर्चा करे, का लाने, बता तो। ये संपत्ति मोर घर में तो कोई काम नइ आथे। का काम हे? मोर कुछु काम नइ आथे। तैं पहनाए नइ सके, खवाए नइ सके, ओढ़ाए नइ सके, तैं संपत्ति का काम के वो इतने संपत्ति। अच्छा। ए साड़ी कहाँ के? हाँ, ये साड़ी, हाँ। ये साड़ी हमर दाई घर के, हमर दाई घर के। दाई घर के। ए ब्लाउज कहाँ के? हमर दाई घर के। तोर दाई घर के? त कइसे? अच्छा, ये मंगलसूत्र कहाँ के? ये हमर दाई घर के। ये करधन कहाँ के? हमर दाई घर के। ये सांटी कहाँ के? हमर दाई घर के। वो लइका कहाँ के? वो हमर दाई घर के। ए! बाकी से बात कर, चल, चल, तोर दाई घर चल, चल, तोर दाई घर चल, चल, तोर दाई घर। भाई, देखत हस तो? चल, तोर दाई घर। सारी चीज ला गोठियावत, कहाँ जाहूँ, कहाँ जाहूँ, बता तो। सारी तोर दाई घर के ना। त कइसे? कइसे उसने बोल सकते हैं? हाँ, रहा तो। सांटी ला पूछ डारे, करधन ला पूछ डारे, माला ला पूछ डारे, हाँ। अउ लइका ला पूछत हवस है। तो लइका का तोर दाई घर के? ये दे सुनत हवस वो। हाँ। केहे बर कहि डारे हों, लेकिन एक ठन बात ला बताहूँ। का बात हे? हाँ, वो लइका ला जब मैं पेट में रहे हवं, हाँ। त ते कहाँ गे रहे वो 4 दिन बर? मैं मेला गे रहे हूँ। मेला गे रहे? हाँ। घर में कोनो हियाव करवइया नइ हे रे अमली। ना रहिसे। हाँ, कहिके ते मोला हमर दाई घर अमरा दे रहे। गे रहे हूँ। हाँ, हाँ। अउ लइका ला कहाँ होय हवं? तोर दाई घर में। त हमर दाई घर के लइका होइस नहीं। अरे, मोरे भूल हो गे ना। हाँ, अभी कइसे? ले, ठीक हे। आज हमर गांव में ना 27 टीचर मानत हन। अइसे? अउ काल कहाँ जाबो? डोटो हमर घर के डोटो में। हाँ। तोर बर ना? हाँ। लाल लुगरा ले दूहूँ। गऊ। सोन के परी ले दूहूँ। तोर मुँह च भारी जानथों। नाक के नथी ले दूहूँ। सही मा? सही मा। तेकरे सेती तो कहिथों। का कहिथे? ले देबे वो। हाँ। ले देबे का कहिथों। बोल। सही मा? सही बात हे। मोर बर ले देना राजा। ले देना राजा, लाल लुगरा, सोन पैरी, सोन के नथनी। ले देना राजा, लाल लुगरा, सोन पैरी, सोन के नथनी। मोर मयारू। मोर मयारू। काय काम बुता बर बिहाये हस। मोर बर ले देना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले देना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। मेला ले जाना मोला गुपचुप खवा दे, कोका पिया दे राजा। संग माया अपन झूला झुला दे। फिल्म देखा दे ना गा। पाँव पर बिछिया, कमर कन्हैया चूड़ी, देवा दे धागा। तोर मया के सोलह सिंगार, पूरा सजा दे धागा। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू। ए काय कामे बुता बर बिहाये हस। मोर बर ले देना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। मोर बर ले देना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। ले देबे ना? हाँ जी। अई, का बात हे, काबर मुँह ल फुला गे फेर अभी? नहीं फुला हँव। अई? मोर मन अतना दया लगथे। हाँ। मैं जब कोई ढाल आथों ना, हाँ। ये घर मा नोनी कहाँ रथे, अई? कहाँ जाथे, हैं? नहीं वो, सुनत हवस, तैं जानत हवस, हमर गाँव में कतेक बड़े त्योहार मनावत हे आज। हाँ, हाँ। लइका ओकर संगवारी मन आइस हवय ना, तो ओकर संगवारी मन तो घूमे ले गे हवय। पर सही समझ गए? हाँ। एक बात हे। अई, का बात हे वो? रवीना के माँ। हाँ जी। जब नोनी हमर घर में रथे ना, हाँ। तो मोर मन अंदर से आनंद लगथे। वो? मोर घर में जो सूर्या होवथे ना, हाँ। वइसे अंजोर लगथे। लेकिन एक ठन बात सुनत हवस का? काय? हमर एक झन लइका हवय, हाड़ी असन सीधा। सही बात हे। त घर में रहिथे तो कतक अच्छा लगत रथे वो। लगथे, लगथे, लगथे। हाँ। हाँ ना। 1 मिनट नहीं देखबो ना हमर लइका ला, तो हमर मन के जी ह हदास लगथे। हदास लगथे। हाँ। तो ओकर नाम से पहली बला ले नोनी ला। हाँ। तब मैं चाय पीहूँ। अउ नहीं आई ना, चाय नहीं पियँव मैं, हाँ। ए दे सुनत हवस वो, हाँ, हाँ। चाय ला गरम कर दे हवँव चूल्हा मा, तैं ढार के पी ले, जब तक मैं लइका ला बला के लावत हवँव। ले ठीक हे भाई, अई, जल्दी ला। हाँ, हाँ, देख तो यहू लइका ला, हाँ, बिहनिया कन के बोले हों जल्दी आ जबे बेटा बोल के, अउ अभी 1.5 घंटा होगे, कहाँ गिस होही कथों। अई ए बेटी रवीना। माँ। ए बेटा, सुनत हवस? काय माँ, काबर बुलावत हस? देखत हवस बेटी, मैं तोला 1 घंटा होगे खोजत बर निकले हवं। नहीं माँ, सुन ना। काय होगे वो? सहेली मन के साथ में ना, मैं घूमे ला गे रहेंव। सुनत हस माँ? का होगे बेटा? ए बेग ले ना। हाँ? सहेली इहाँ भूल गे रहेंव, ओला ले बर गे रहेंव। थोड़ी सी लेट होगे दाई। ओहो बेटा, सुनत हवस? हाँ। ये बात ला मैं जानथंव। तोर बाबूजी ह ना तोला 1 मिनट नहीं देखे ना, तो खाली मोर बेटा कहाँ हे, मोर बेटा ह कहाँ गे, मोरे मन ला कर देथे वो। नहीं माँ, देख ना, बाबूजी थोड़ी सी नहीं देखही ना मोला, हाँ। तो बहुत इंतजार करथे माँ। ओहो बेटा, सुनत हवस? हाँ। माँ बाप बर एक औलाद ही ओकर धन हे। जानत हवस, तैं घर में नहीं रहत ना बेटी, तो हमन ला अच्छा नहीं लगे। ठीक हे माँ, अउ बाबूजी कहाँ हवे? घर में चाय बनाए हंव बेटी, पियत हवे, जा मिल लेबे। ठीक हे माँ। जा बेटा जा। बाबूजी। रवीना। हाय बाबूजी। पाँव परत हंव बाबूजी। बेटा, खुश रह बेटा। बाबूजी, हाँ बेटा। अइसी का बात होगे बाबूजी? तैं मोला बुलावत हस का? बात हो बेटा। तैं घर में रहस ना, मैं तो, हाँ, मोला गाली देथंव, बेटी रवीना कहाँ गे हे? खाना नहीं खाए हे, पढ़े नहीं गे हे, अइसे बोलथंव बेटा, त तोर माँ ला मैं गाली देथंव, तैं कहाँ गे रहे बेटा? नहीं बाबूजी, आज हमर इहाँ जयंती होवत हे ना, तो देखे ला गे रहेंव। देखे गे रहे? हाँ। तो ये बता, तोर माँ कतना पढ़े रहिस बेटा? का? पैसा कतना ले? माँ करा तो मैं 100 रुपया लेगे रहेंव। 100 रुपया? तो का? अतना तो देथे माँ हा। मैं तोर माँ बोले रहेंव कि रवीना बेटी 1000 रुपया देबे, कोई सामान ले, खजानी लाने, अइसे के तोला बोले रहेंव, तोर माँ नहीं दिस तोला? नहीं दिस बाबूजी। अरे ठीक हे बेटा, तैं स्कूल जाबे ना? हाँ। मैं तोला एक 1500 रुपया दूहूँ। का? 1500 रुपया दूहूँ, तैं स्कूल जाबे। ठीक हे बाबूजी, हाँ। मैं स्कूल जात जात ना शॉपिंग भी कर लूहूँ। देख बेटा, हाँ। लगा पढ़ाई करना हे अउ माँ बाप के नाम ला आगे बढ़ाना हे बेटा। ठीक हे बाबूजी। छबीलाल गौंटिया के बेटी कही। बाबूजी। अमली के बेटी अइसे के दुनिया में नाम उठही बेटा। सुनत हे बाबूजी। हाँ बेटा रवीना। ए रवीना तोर बेटी ना। हाँ बेटा। एक दिन तोर नाम ला जरूर रोशन करही बाबूजी। बस बेटा बस, मैं पूरे भूखे हंव। माँ। हाँ बेटा। ले ना माँ, मोला तो स्कूल जाए बर बहुत लेट होगे। तो? खाना लगा, मैं खाना खा के स्कूल चल दूहूँ। ए सुनत हस बेटी? हाँ। 10 बजे बर 15 मिनट कम हवय। का? हाँ तो का, खाना ला खावत खावत यही 15 मिनट बीत जाही तो फिर तोर गुरुजी तोला गाली देही। अइसे बात हे? हाँ। टिफिन पैक कर दे, स्कूल में खा लेही। ए दे वो सुनत हवस, तोर से ज्यादा समझदार मैं हंव। भाई समझदार। ए दे सुनत हस बेटी? हाँ। टिफिन ला पैक कर दे हवंव, अब पैसा ला पकड़ ले, जात जात रास्ता में नाश्ता कर लेबे। ठीक हे माँ, मैं जावत जावत नाश्ता कर लूहूँ। जा बेटा। हाँ। ले जल्दी आबे। ले माँ, मैं जावत हंव। बाय माँ। बाय। अरे, मोर सहेली लोग तो सब चले दिन हवय, अब मैं अकेली बांचे हवंव। अगर अउ नहीं जाहूँ ना, तो लेट हो जाही। ओकर नाम से अइसे जाहूँ ना, तो मजा नहीं आवय। एकर ले कुछ गुनगुनाते हुए चलहूँ, तब अच्छा लगही। मैंने अपना दिल दे दिया इस पागल दीवानी को। मैंने अपना दिल दे दिया इस पागल दीवानी को। आंखों से मोना भर पाई, चाहत का फंसा है वो। आंखों से मोना भर पाई, चाहत का फंसा है वो। कैसे छुड़ाऊं मैं लैला दीवानी को, कैसे छुड़ाऊं मैं लैला दीवानी को। जाएगी मेरी जिंदगानी से, जाने कब वो जाएगी मेरी जिंदगानी से। अरे धड़कन बेताब है, तुझे अपना बनाई हो। आंखों से जो ना पढ़ पाई, चाहत की फसाई हो। आंखों से जो ना पढ़ पाई, चाहत की फसाई हो। तेरी अखियों का वो काजल, मन करने से वो घायल। तू शहद शहद पाँव धरने, मेरा दिल धड़काए पागल। पल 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 याद तेरी तड़पावे से है। तेरे रूप जिगर में लड़के आग लगावे। पल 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 याद तेरी तड़पावे से है। तेरी रूप जिगर में लड़के आग लगावे। तेरी अखियों का वो काजल। सपनों को मैं तेरा दीदार करता हूँ, जान से ज्यादा जानेमन तुम्हें प्यार करता हूँ। सपनों को मैं तेरा दीदार करता हूँ, जान से ज्यादा जानेमन तुम्हें प्यार करता हूँ। मेरी जिंदगी में आके मेरे दिल का चैन चुराया। मलती मूरत तन देख के मन ललचाया। ओ मैनू पल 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 याद तेरी तड़पावे से है। ओ तेरे रूप नजर में लड़के आग लगावे। ओ मैनू पल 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 याद तेरी तड़पावे से है। तेरे रूप जिगर में लड़के आग लगावे। तेरी अखियों का वो काजल। जम्मो चारा ला खा दिस खोकसी पीला हा। आय, ये क्या हो रहा है भाई? साले हो, एकरे सेती ठंडा लागत हे रे। साले मन। ए, तई रे, थू रे। दादा रे, फुर्र करिस रे। या तई, ए हा पातर वाला ही रे। साले हो। अरे सड़क पे होंडा चलती है, कार नहीं। क्या बोला जी? क्या बोला जी? I love you darling. साले मैं डार्लिंग है। अरे मेरे को डार्लिंग बोलता है यार। ये तो डार्लिंग रे। अरे सड़क पे होंडा चलती है, कार नहीं। साड़ी वाली से प्यार करो, सलवार वाली से नहीं। जय भारत, जय छत्तीसगढ़, नरेंद्र मोदी। अरे वाह, ये लड़का देखो कितना स्मार्ट है, अरे खूबसूरत भी है। इसे तो मैं पहली नजर में ही अपने दिल दे चुकी हूँ, लेकिन ये लड़का से कभी बात भी नहीं की हूँ। अरे करूँ तो करूँ कैसे? पाछू डाहर जाके चिमट देना। क्या बताऊं, मैंने इतने दिन बिताया बॉम्बे पे, लेकिन मुझे कभी ऐसी लड़की नहीं मिली। लेकिन बताऊं, क्या बताऊं? ले, इसका तो पीछा करना जरूरी है। चलो। अरे वो, अगर ये लड़का मेरी जिंदगी में आ जाए तो मेरी लाइफ ही बन जाएगी। अरे भगवान तो आंख दिया है, चश्मा क्यों लगाते हो? क्या लगाते हो जी? क्या बोला जी? क्या बोला जी? हाय रे मोर बुड़गी भैंसी। ए, कौन बुड़गी भैंसी है? साले मैं बुड़गी भैंसी हरे कहात हों। ये हा चंदवा भैंसा है। अरे भगवान तो आंख दिया है, चश्मा क्यों लगाते हो? बचपना में तो प्यार किया और जवानी में क्यों शर्माते हो? बेचनिया के प्रस्तुति, जय हनुमान। नहीं, मैं चलती हूँ इस लड़का से बात करने के लिए। जो भी हालत से इस लड़का को अपनी जाल में फंसाऊंगी और इसे शादी भी करूंगी। चलती हूँ। अरे देखिए, इसमें क्या गलती है मेरी? नहीं, तुम्हारा कोई गलती नहीं है। तो फिर मेरे पीछे पीछे क्यों आ रही है? देखो ना, मैं अकेली हूँ, इसलिए मैं आपको देखा तो दौड़ती दौड़ती आपके पास आ रही हूँ। क्यों? क्यों? अरे देखो ना, मैं अकेली हूँ, मुझे घूमने के लिए जाना है, इसलिए मैं तुम्हारे पास आई हूँ। ना बाबा ना, मैं तुम्हें साथ ले नहीं जाऊंगा मैं। क्यों नहीं जाओगे? क्योंकि आप नौजवान लड़की हैं और मैं नौजवान लड़का हूँ, और एक साथ चलेंगे तो लोग हमें क्या समझेंगे? क्या समझेंगे? अरे एक लड़का एक लड़की साथ चल नहीं सकते, साथ बात कर नहीं सकते, ये कभी हो सकती है क्या? देखिए, आप कुछ भी समझें, मैं अपने साथ नहीं ले जाने वाला। क्यों नहीं ले जाओगे? देखो ना, मैं अकेली हूँ इसलिए तो बोल रही हूँ, चलो ना कहीं घूमते हैं। क्या? हाँ। आप घूमना चाहते हैं? हाँ। मेरे साथ? हाँ, आपके साथ। चलो कोई बात नहीं, घूमना तो है, चलो घूमते हैं। चलिए, लेकिन सुनिए ना। कहिए। देखो ना, बातों बातों में हम दोनों की दोस्ती हो गई। वो तो है। हो गई ना? जी। और लेकिन अभी तक हम दोनों की नाम पता मालूम नहीं है। बोलिए ना, आपकी नाम क्या है? बताऊं? हाँ। मेरा नाम तो पवन है। अरे वाह, कितना अच्छा नाम, पवन। पवन मतलब हवा। पवन जी। बोलिए जी। मैं तो तुम्हारी नाम जान चुकी। जी हाँ। और तुम मेरी नाम जानना नहीं चाहते क्या? क्यों नहीं जानना चाहूंगा? बताइए, आपका क्या नाम है? My name is Raveena. ओह, कितनी अच्छी नाम है। रवीना, कबीना, करीना, फरीना, मरीना, जरीना। रवीना जी। हाँ। क्या अच्छे नाम रखे हैं आपके मम्मी डैडी ने। वो तो है। तो लेकिन ये बताइए। बोलिए रवीना। मैं तुम्हें एक बात बोलूं, आप बुरा तो नहीं मानोगी ना? देखिए, हम तो एक दूसरे से दोस्ती कर बैठे हैं, तो इसमें बुरा मानने की कौन सी बात है? सच? जी हाँ। देखो पवन। जी। मैं तुम्हारे गोरे गोरे गाल, अच्छा। हैंडसम चेहरे को देखकर मैं तुमसे प्यार करने लगी हूँ पवन। नहीं! ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। अरे गाल तो गाल है। क्या क्या है जी? क्या बोला जी? क्या बोला जी? हाय रे मोर छेरी देवी। छेरी देवी वाला। साले मैं छेरी देवी रे कहात हों। ये हा बोकरा देवा है। अरे गाल तो गाल है, लेकिन टमाटर जैसे लाल है। बोलो मुन्नी बाई। चुप है। बोला मुन्नी बाई कथे। मैं मुन्नी बाई हों का? मुन्नी बदनाम होई। नहीं हो, नहीं हो। अरे गाल तो गाल है, लेकिन टमाटर जैसे लाल है। चूमने को तो दिल चाहता है, लेकिन इज्जत के सवाल है। देखिए रवीना जी। हाँ पवन। प्यार करना तो आसान है, हाँ। लेकिन उसे निभाना बहुत कठिन है। हाँ। तो क्या तुम मुझसे प्यार करना चाहती हो? हाँ पवन। जी नहीं, ये तो मुझसे नहीं होगा। क्यों नहीं होगा? क्योंकि मैं उसमें से लड़का नहीं हूँ जो किसी को देखकर फिदा हो जाए और उसका पीछा करते करते उसकी हवाले हो जाए। देखो पवन। जी। अगर आप मुझसे प्यार नहीं करोगे ना, तो मैं कहीं दूर चला जाऊंगी। क्यों? हाँ। इतना मुझसे प्यार करती हैं? हाँ। देखिए रवीना जी, अगर सचमुच मुझसे प्यार करती हैं तो तुम्हें वादा देना होगा कि जन्मों जन्म तक साथ निभाएंगे। हाँ पवन, मैं वो लड़की नहीं हूँ पवन कि दो रोज के लिए प्यार करूँ और बाद में ठुकरा दूँ। मैं तो तुझे सातों जन्मों तक आपके साथ रहना चाहती हूँ। अच्छा। अगर मेरी बातों पर आपको विश्वास नहीं है ना, हाँ। तो मैं धरती माँ की कसम खाकर कहती हूँ पवन, जी। जीऊंगी तो सिर्फ तेरे लिए, अच्छा। और मरूंगी तो सिर्फ तेरे लिए। ओ, ये बात है रवीना? हाँ। तो सुनिए, इसी माँ धरती का मैं भी कसम खा के कहता हूँ, जीऊंगा तो बस रवीना के लिए और मरूंगा तो बस रवीना के लिए। मैं भी कसम खात हूँ, मोर साया के कसम, जीऊंगा तो तेरे लिए और मरूंगा तो तेरे लिए। रवीना। हाँ जी। तो फिर कह दो ना। क्या? I love you. Pawan. जी। तो आप ये सुनना चाहते हो पवन? जी हाँ। तो सुनिए। बोलिए। Rose is red, sky is blue. अच्छा। Rose is red, sky is blue. Okay, my dear, I love you. जी बोलिए। मैं तो कह चुकी, आप भी कहो ना, मैं सुनूंगी। इसीलिए तो कहता हूँ, रायपुर से जा करके देखो तो थोड़ा दूर भिलाई है। भिलाई है। रायपुर से जा करके देखो तो थोड़ा दूर भिलाई है। तुम तो सिर्फ एक लड़की नहीं रवीना, तुम तो क्या खूब दूध की मलाई हो। ताली बजा, ताली बजा, ताली बजा। और जो झूठी कहानी है, फरेब खाना नहीं। जी। और जो झूठी कहानी है, फरेब खाना नहीं। हमसे दिल लगाए हो पवन, कल और किसी से दिल लगाना नहीं। अरे दिल एक मंदिर है, दिल एक मंदिर है, उसकी मूरत हो तुम। भगवान कसम नोनी पीला, बहुत खूबसूरत हो तुम। दिल एक कोठा है, दिल एक कोठा है और तू उसकी भैंसी हो। भगवान कसम नोनी पीला, झउहा झउहा गोबर देती हो। रवीना जी, इसीलिए तो कहता हूँ, कैसे जीते हैं इस दुनिया में, कैसे जीते हैं इस दुनिया में, जिनका कोई दीदार नहीं, पत्थर होंगे उनके दिल में, जिनको किसी से प्यार नहीं। पवन। याद आई रे, याद आई रे, याद आई वो, याद आई रे, याद आई रे। अरे चप्पल जितना भी सुंदर हो, क्या बोला जी? क्या बोला जी? अरे मोर हेल्ला मल्लिन। अरे हेल्ला मल्लिन। साले मैं हेल्ला मल्लिन कहाथों, ए हा चमुंडा मल्लिन हे। अरे चप्पल जितना भी सुंदर हो, वो पैर के नीचे रहता है। लड़की जितना भी खूबसूरत हो, वो लड़का के पीछे में रहता है। पवन। जी रवीना। पतझड़ में पत्ते गिरते हैं, अच्छा। मगर उठाते हैं कौन कौन? अच्छा। पतझड़ में पत्ते गिरते हैं, मगर उठाते हैं कौन कौन? सभी लोग तो प्यार करते हैं पवन, जी हाँ। लेकिन निभाते हैं कौन कौन? पवन। बोलिए। दीवानी बनाए मोला, अच्छा। पगली बनाए, पगली बनाए मोला, दीवानी बनाए। अच्छा। तोर सुरता म पवन, अच्छा, अच्छा। तड़पे ये मोर भरी जवानी। चलो फिर। देखो, चलो। देखो पवन, जी। वो लड़के होते हैं, जी। ये दुनिया की तरह बदल जाती हैं। वो तो है। ये मौसम की तरह बदल जाते हैं। जी हाँ। उसी तरह, जी। तुम कभी मत बदलना मेरे लिए। नहीं रवीना। नहीं बदलोगे ना? मैं जिंदगी में कभी बदलूंगा नहीं। अरे प्यार करना है निरमा पाउडर वाली से करो। अच्छा। अब कपड़ा साफ करथो नहीं बताओ। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, फिर उसको इस्तेमाल करो, उसके बाद विश्वास करो। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। आसमानों के आगे तुमने वादा किया है, दिल की नजर में मैंने तुमको दिल ही दिया है। आसमानों के आगे तुमने वादा, बदले में मैंने जान तुमको दिया है। हर दिल की मुझको है, दुनिया बदलती है, मौसम बदलता है, लेकिन मेरे दिल को बदल नहीं पाओगे। मौसम की तरह तुम बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम बदल तो न जाओगे, बदल तो न जाओगे। तुमने धोखा दिया तो कुछ भी कर जाऊंगी मैं। तुम जुदा जो हुए तो देखो मर जाऊंगी मैं। जुदा जो हुए तो देखो मर जाऊंगी मैं। तुम जुदा जो हुए तो देखो मर जाऊंगी मैं। मर की कसम मुझको है, बाबा तेरी कसम, दुनिया बदलती है, मौसम बदलता है, लेकिन मेरे दिल को बदल नहीं पाओगे। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। ला, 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 मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, बदल तो न जाओगे, बदल तो न जाओगे, बदल तो न जाओगे, बदल तो न जाओगे। अतकी बर रोटी ला के झन ला बांटो, अतकी बर रोटी ला के झन ला बांटो, टूरी टूरा तो प्यार होथे, मैं का लौठी ला चाटो। रवीना जी। हाँ जी। देखिए, वादा से मुकरिएगा नहीं, क्योंकि मर जाऊंगा मैं। हाँ पवन। तो बताइए। मेरा वादा कभी नहीं भूलूंगी। तो लेकिन सुनिए ना। कहिए। आज मुझे बहुत लेट हो गई घर जाने में। मेरी मम्मी और मेरी पापा मेरी इंतजार करती होंगी। अच्छा। अब मुझे घर चलना चाहिए। मैं चलती हूँ, लेकिन फिर कब मिलोगे? अरे, कल ही मिलते हैं। सच? सच। मैं आपसे पहले आऊंगी। ऐसे क्या? आप आओगी ना? जी हाँ। ये दिन बूड़े मुड़ी मिलबे तरिया में। रवीना जी। हाँ। कल 10 बजे मिलते हैं। लेकिन इसी जगह। आप जा रहे हैं ना? जी। जाते जाते आपकी याद मुझे बहुत सताएगी। याद सताएगी? हाँ। रवीना, आपसे जुदा होकर के हमें भी याद सताएगी। तो चलो, जब मेरी याद आएगी रवीना, हाँ। तो मेरी तोहफा देख करके मुझे याद कर लीजिएगा। आएगी मेरी याद, तब तो होगा बुरा हाल। आएगी मेरी याद, तब होगा बुरा हाल। आएगी मेरी याद, तब होगा बुरा हाल। तू देख के रुमाल, मुझे याद, तू देख के रुमाल, मुझे याद आएगी तेरी याद, फिर होगा बुरा हाल। आएगी तेरी याद, फिर होगा बुरा हाल। तू देख के रुमाल, मुझे याद करना। तू देख के रुमाल, मुझे याद करना। कैसे? ए! बाबा, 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 बाबा। का होगे गा, ते कैसे रस्ता म घूमत हस? कैसे चिखला म दाद रहे? कहाँ? सूखा तो हवे। टूरी सन, टूरी सन। कोन टूरी गा? कोन टूरी ला कहत हस? मोला नी देखिस हे कहत हे। ते काला देखे हस? मैं कहाँ रहे हूँ जानत हस? कहाँ रहे? बेशरम के टीप में बैठ के देखत रहे। या। फेर लहासे। या। फेर ठाड़ हो। अच्छा। फेर लहासे। हाँ। फेर ठाड़ हो। चुप हो गा। ऐसे ऊपर में बैठ के देखत रहे। बाबा, बाबा, तुहर पसीना फूटई। कैसे? आएगी तेरी याद, होगा बुरा हाल। कैसे हस कथों? वो कहाँ के चिरहा चिरहा मोर ऊपर में फटकत हस? चिरहा? चिरे फटे ला हो। मैं फेंके तेला समझ गए? नहीं समझे के काय वो? वो टूरी सन। ओ, तो एकर मतलब ते सही में देखत रहे? कोन हा? ते हा? नहीं, आँखी ला मुंद दे रहे। सुन ना गा, वो लड़की कोन हे जानथस? कोन हे? वो तो होने वाली मोर पत्नी हरे। कैसे? दिमाग खराब कहीं के। कैसे दबाथस? ये बहुत बड़ गलत करत हे बाबू। का गलत? बहुत बड़ गलत। हाँ गा? ते गांव में काकरो चोरी करे हो? नहीं। कोई ला मर्डर करे हो? नहीं। काकरो संग में लड़ाई झगड़ा? नहीं। तो का करे हो तो गलती होगे? वो लड़की संग प्यार करत हस, गलत करत हस। हट! प्यार करना कोई गलत थोरे। प्यार करना गलत कहाँ रे? प्यार करके धोखा देबे ते गलत हे। प्यार कर, ओकर साथ शादी कर, अब बढ़िया से जिंदगी बिता। ये तो अच्छा बात हे ना भाई। अच्छा करत हस ते। तो? बहुत बड़ गलत। नहीं होय, कैसे गलत होही? तोर नाव का नाव हे जानथस? पवन। गरीबा। हट! का का नाव ला धर सकते हैं? तो डबल नाव हे। डबल नाव? हाँ, तोला पवन कथे। अच्छा। लेकिन गरीबा के नाम से पूरा बस्ती जानथे। ओ। का बात? तोर बाबूजी हा गरीबा, ओकर नाव गरीबा रहिस। अच्छा, अच्छा। गरीब आदमी रहिस ओहा। हाँ। ओकर खेत खार नी रहिस हे। हाँ। खाली मात्र एक ठो घर कुरिया रहिस हे। ओहो। अउ तोर बचपना में शादी हो गे हे। हट! कहाँ के बचपन के शादी ले गोठियाथस? वो जमाना चले गे। अब जब भी शादी करना हे ना, अपन दोनों आंख में देख, अब पसंद करके वो लड़की से शादी कर। अच्छा। हो। अपन मनपसंद के शादी कर। बिल्कुल। अब मैं हा मनपसंद तो कर डारे हंव, रवीना के साथ शादी करहूं। देख बाबू, हो। गांव में छोटे बड़े नवरानी सब, छोटे बड़े सब रथे। अच्छा। काबर मरे जिए बर सब रथे। हाँ। काबर छोटे ह बड़े ह रथे तो छोटे ला साथ दे बर रथे। वो तो सही है। आज हमर बस्ती में ये नियम है। कैसे? कोई भी आदमी कोई भी प्रकार से गलत करही, अच्छा। बस्ती के बात नहीं मानही, हाँ। तो गांव से बाहर होही वो। तो बात मानना जरूरी है। अगर ते वो लड़की ल शादी करके नहीं लाबे, अच्छा। शादी तो हो गे हे। हाँ, हाँ। अउ ते जवान हो गे, हाँ। वो जवान हो गे, गवन बिदा करके लड़की ल लिया। कौन गांव है? ए, बलांगर है। बलांगर ले? हाँ। बचपन में शादी हो गे हे। हाँ। वो चीज में मैं नहीं जाऊँ। का बा? मैं हा जब भी शादी करहूँ, तो ये मोर पसंद वाली से शादी करहूँ। अच्छा। हाँ। पसंद वाली से शादी करबे। हाँ। अगर हमर ए बजरकट्टा गांव में, हमर बस्ती में, हाँ। ए लड़का मन देखत हस, जवान जवान हवे। वो तो है। अगर कोई भी जगह लड़की मांगे के जाबो, जाबो। तब का कही, तुंहर गांव में लड़की नहीं देन का? काबर? तुंहर गांव के मन लड़की शादी करके लड़की ला छोड़ देथो, लड़की के जिंदगी बर्बाद हो जाथे। अइसे कहि के कही, अउ ये लड़का मन ला लड़की नहीं मिले, अउ गांव के निंदा होही, बदनाम होही। तो मोर बात मान, अगर ते लड़की ला ले आबे, तो ये गांव में जतना नव नारी हे तेहा तोर शादी बर भी हवा, अउ नहीं तो एक एक रुपया दिही तो लाख रुपया होही। अउ तोर माँ बाप के आत्मा के शांति मिलही। काबर बचपन में तो तोर माँ बाप गुजर गे हे। अउ शादी नहीं करहूँ तो? अगर शादी नहीं करबे तो यहाँ से ते भाग। काबर? गांव में रहन नहीं दे। ओ, नियम के हिसाब से। हाँ भाई, बस्ती के नियम ला ते उल्लंघन करबे तो तोला कहाँ रहन दे? तो एक काम करथन, हाँ। बराती चल देबो बलांगर ला। हाँ। अउ ओला गौना बराती करके ले लानबो। अच्छा। अउ लाने के बाद हाँ। ए रवीना ला जाके ले आनहूँ के लिए। हाँ, ले आनबे, दौरी फांदबे ओला। तो कैसे करबे गा, पसंद हो गे। हमर गांव में ये नियम है, एक लड़की एक लड़का। अच्छा। समझे नहीं? हाँ। अउ डबल लड़की नहीं होन दे। मतलब एक के झन रही। हाँ, एक झन रही। तो एला लाना तो नहीं बने। नहीं बने। तो एला भुलाना पड़ही। हाँ, एला भुला जा अउ चल मोर साथ में, मैं तोर बाप बन के जाहूँ। चुप! मोर बाप ह कब ले मर गे हे, अउ ते मोर बाप बन के जाबे? ए दे जी। कैसे? ते वो गाँव ला नहीं देखे हस? नहीं। अउ मैं हा देखे हूँ। देखे हस। तोर बराती गे रहे हूँ ता। हाँ। तब बातचीत के बाप कहात होगा। बातचीत करे के। हाँ। बाप यानी कि सियान बन के। सियान बन के जाहूँ। तो ठीक है, जाबो चल। चलबो चल। जाना च पड़ही ना? हाँ। जाबो चलो। चल, चलबो चल। हेलो, आइए भैया। काय वो? सुनत हवस का? हाँ। ई दई, ओदे, काय कथे, साहब मन आय रिहिस का कथूं, हमर धान हा नहीं बेचा हे, तेकर टोकन ला तुम्हर घर में लेके दे देबो किहिस हे। हाँ, आय तो हे मोर जगह। आई, आय हवय? हाँ। आई, उहीच ला पूछूं कहिके आय रहेंव गा, हमर घर के देख तो मंडल ला भेजे हंव, जा ना वो ले आनबे टोकन ला, फिर धान ला कल ले जाबो बोल के। ये दे आय हे। आई, आय हवय? हाँ। आई, ये मा तो कुछ अउ लिखाय हे गा। आई, ये वो सुनत हवस? काय? ये दे देख तो चिट्ठी आय हवय। चिट्ठी आय हवय? हाँ। मैं तो पढ़े नहीं हूँ, तहीं पढ़ के बता, का समाचार तेला तहीं बता। आई, धान के टोकन हे जइसे लगथे वो। आई, सुनत हवस? माँ ला सादर चरण छू के प्रणाम, अउ बाबूजी ला घलो चरण छू के प्रणाम। हाँ। आई, हाँ, वो सुनत हवस का? ये दई, जेला नहीं सोचे रहेंव, ते होगे वो। कैसे? ये दे हमर दमांद के चिट्ठी वो, गौ। वो गरीबा के? हाँ। ये दई देख तो मैं ह सोचे नहीं रहेंव दई हमर दमांद के चिट्ठी आही कहिके। ले तो बता त कैसे कैसे भेजे हवे? एमे लिखे हवय, का लिखे? माँ, मोर घर ना कोनो काम धाम करइया नहीं हे। हाँ। तो मैं हा तोहर बेटी ला गौना कराए बर आ जावत हूँ कहिके लिखे हवय। दमांद हा? हाँ। हाँ। आखिरी में लिखे हवय कि दई में का लिखे हवय कसम। हाँ। मोला ते पूछथस का लिखे, तई ह पढ़त हस, तई बताए। ये देख, ये श्रीमान छबीलाल नेताम जी। ये तो श्रीमान छबीलाल नेताम जी। खा ले, खा ले रे। पगली कहीं के नहीं तो। त तोला का हो गिस होही वहाँ? छी, छी, छी। मोला का होही? नहीं, त चिट्ठी में जे लिखे हवे, तिही ला बतात हूँ। श्रीमान छबीलाल नेताम जी लिख ऐसे पंजाबी होता तो हूँ ना, पूरा निकल जाही एक दू कह के। अरे पगली, छबीलाल मोर नाव हे। अई, तोर नाव छबीलाल हे वो। ए, नंदू भैया, नंदू भाई, लान तो जी, केंदू केड़ा लान तो लकरवा। ए पगली। काई? दुनिया सब मोला जानत हे, छबीलाल गौंटिया के मोर नाव, ये उड़त हे। हाँ। तैं हा अभी घर में हवस, अब काकरो नाव इसे धरबे ना। हाँ। हरात घरात लगा दूँ, समझे? ये देख सुनत हवस वो? हाँ। घर में हवंव तो धर पारे हंव, बहिर में थोरे हमर दीदी बहिनी मन कर धरूं। ले वो का होइस, मोला माफी देबे। ले खुशी रह, आज मत धरबे, हैं? नहीं धरंव, जिंदगी में नहीं धरंव आज के बाद वो। हमर समाज के मन दाढ़ी ताल बर्खास्त कर दी, हमर हाँ, हाँ, नहीं धरंव, नहीं धरंव। तो कैसे? अई सुनत हवस का? अब बता। सही बात हे वो, देख ना, हाँ, हमर बेटी के शादी ला बचपन में कर दे हवन। हाँ। तेला ते अउ मैं जानथन। सही बात। लइका ला तो आज ले नहीं बताए हवन वो। नहीं बताए हन। एक काम हे, लइका ला एकर सेती नहीं बताए हवन कि ओकर पढ़ाई लिखाई में डिस्टर्ब झन होवय बोल के। हाँ ना। ऐसे बात हे ना? तैं ओला पूछ नोनी ला। ले ठीक हवय, पूछे के बात का हवय वो? हमर बेटी के शादी बर बिहाव ला बचपन में कर दे हवन। कर दे हवन। लइका ला आवन दे आज स्कूल ले, ओकर बाद में ओला समझा दूँ। ले ठीक हे, हैं? ठीक हे ना? ले बुला लो नोनी ला। आई कहाँ? रमीना। माँ। रवीना। हाँ माँ। सुनत हस बेटी? का ये वो? तोर स्कूल के छुट्टी ह 4 बजे होथे। हाँ। अउ आज 5 बज गे, कहाँ रुके रहिस वो? नहीं माँ, इतना दूर से अभी पैदल तो देर होबे करथे। अब बाबूजी बोले रहिस कि बेटी, हाँ। तैं वहाँ से शॉपिंग करके आ जाबे बोले रहिस, ओकर नाम से साड़ी ला भी ले हवंव। अई हाँ, वो 1500 पैसा राखे रहेन, तेला तोड़ देतिस का वो? तो कैसी? ओकर नाम से लेट होगे दई। ले का होइस बेटा, बढ़िया करे साड़ी ला ले हवस तो। हाँ। लेकिन एक बात हे बेटी, सुनत हवस का? का बात हे दाई? तोला एक ठन बात ला हमन बताए बर भुला गे हवन वो। ए दाई, अइसन का बात होगे दाई, तो मोला बात ला भुलाए के बताए बर? सुनत हस बेटी? हाँ। तोर पढ़ाई लिखाई म डिस्टर्ब झन होवय, कोनो म बाधा के विघ्न बाधा झन आए बोल के ना। हाँ। तोला नहीं बताए हवन वो। अच्छा, का बात हे दाई, बता ना वो। सुनत हस बेटा? हाँ। तोर शादी ला ना हमन बचपन में कर दे हवन, जब ते छोटे छोटे रहे तब। का? हाँ बेटा। बचपना के मोर शादी होगे हवे? हाँ बेटी। माँ, ते कुछु खा डारे हे का वो, बताओ ना वही। ऐसे कैसे बोलथस बेटी? तो कैसे ते बात कर सके? तोर शादी होगे हे बचपना के बोलथस। हाँ बेटा, मैं सच बोलत हवं, तोर शादी जब छोटे छोटे रहे ना, तब पर्रा में भांवर पार के कर दे हवन वो। नहीं माँ, ये बचपना के शादी ला मैं कैसे मान जाहूँ दाई? ये बचपना के शादी ला मैं नहीं मानूँ माँ, अउ ये शादी नहीं कराऊँ, ये शादी ला कैंसिल कर दे दाई। हे भगवान, ये आजकल के लइका मन ला कोन समझावय? देख तो हाँ, महूँ ओकर महतारी हूँ, कोनो दुश्मन नहीं। अउ आज मोर लइका ला बोलत हवं कि तोर बचपन के शादी कर दे हवं बेटी बोल के, लेकिन ये लइका अइसे नहीं मानय। जाथों एकर बाबूजी ला बता देवत हवं। ये वो। काय? ए वो बात ला मैं ह लइका ला बोल दे हवं कि तोर शादी ला कर दे हन बेटी बोल के, लेकिन वो लइका तो साफ इनकार करत हे वो कि शादी ला मैं नहीं मानव माँ अउ घर में नहीं जाऊँ बोल के। अब मोर से नहीं हो सके वो, जतका मोला समझाना रहिस मैं समझा डरेंव। अब बाकी तैं समझा, आखिर पापा के परी हे ना, तोरे बात ला मानही। ले ठीक हे। हे भगवान, आज वो लइका मोर घर में रहिस, कोई दाल किधर बोल के आए, पढ़ लिख के आए, पापा, मम्मी, ऐसे बुलाए, घर मोर अतका आनंद लगा जैसे सूर्य नारायण होथे। आज वो बहिनी ला मैं समझाथों जाके, अगर इनकार करथे, ये मन दुख हो जाथे। अब बेटी जन्म करे हे, ये दुनिया संसार रीति हे भगवान। आज बेटी रखे के रखते तो रखतेन, एक दिन बेटा देना जरूरी हे। हे भगवान, अब कैसे बोलों मोर बेटे ला? अच्छा जाके बोलथों, का बोली तो? कहाँ बेटा रवीना? बाबूजी। आगे बेटा स्कूल ले। अइसन का बात होगे बाबूजी, इतना खुश हवस? रवीना। बाबूजी। काय स्कूल ले आगे ना बेटा? हाँ बाबूजी, मैं आ रवीना बेटी हाई स्कूल कैसे आज पढ़ाई में आगे हे, ऐसे कहिके, ए मोर मन हे ना, बहुत खुशी हे बेटा। बहुत खुशी हे। हाँ बाबूजी। हाँ, एक बात बोलों बेटा। का बोलना चाहत हस, बोला ना बाबूजी। तोर माँ आइस ना तोर जगह। हाँ। कुछ बोलत रहिस बेटा? देख ना बाबूजी। हाँ बेटा। माँ बोलथे कि रवीना, तोर बचपना के शादी होगे हवे, अउ तोला लड़का गौना कराए ला आवत हे बोलथे। ओसने कोनी बोलही बाबूजी, अभी ले मोर शादी भी नहीं होय हे, अउ माँ ओसने बोलथे। रवीना। हाँ। तोर माँ जो बोलत हे ना बेटा, हाँ। वो सच बोलत हे बेटा रवीना। बाबूजी। हाँ बेटा। ये का बोलथस बाबूजी तैं? तैं भी मोर शादी होगे सच बोलथे बोलत हवस? बाबूजी, शादी वो होथे बाबूजी, बैंड बाजा के साथ बराती लेके आथे बाबूजी। वो तोर जमाना के शादी हे बाबूजी, ये मॉडर्न जमाना हे बाबूजी। धूमधाम से मोर शादी होही। अरे गांव में जानही कि रवीना के शादी होत हे बोल के, मोर संगी साथी सब होही बाबूजी। अउ तैं बोलथस कि बचपना के तोर शादी होगे हवे। नहीं बाबूजी, ये बचपना के शादी ला मैं नहीं मानों बाबूजी। रवीना बेटा, तैं बोलत हस, सच बोलत हस बेटा। एक तो देखे नहीं हस, जानत नहीं हस। मैं वचन दे चुके हूँ बेटा, जो लड़का के ओकर बाप अउ मैं दोनों साथी रहेन बेटा। आज समधी महाराज का बोलथे, समधी महाराज मोर पुराना रिश्ता हे, नहीं रखबे। आज अइसे बोलिस त मैं वचन दे चुके बेटा, मैं हाथ जोड़ के तोर विनती करत हूँ बेटा। बाबूजी। बाबूजी। बाबूजी, अपन बेटी के सामने तैं मोला हाथ जोड़त हस बाबूजी। नहीं बाबूजी, अइसे मत कर बाबूजी। बेटा, तोला एक दिन जाना हे बेटा, वचन दे चुके हों। छोटे छोटे रहे वो समय तोर पर्रा बिहाव करेंव बेटा, वही ला नहीं जान के तैं बोलत हस, नहीं माँ, नहीं बाबूजी। बेटा, तोला जाना हे बेटा। ठीक हे बाबूजी। दामाद बाबू आने वाला हे, तैं नहा खो के तैयार हो जा बेटा, तैयार हो जा, चल बेटा। हे भगवान, बाबूजी बोलथे कि बचपना के मोर शादी होगे हवे। अउ ओ शादी ले मैं जानत भी नहीं रहेंव। अउ मैं पवन ला वादा करे हवं कि पवन, मैं तोला सातों जन्मों तक नहीं भूलों बोले हवं। अउ कइसे करंव? हे भगवान, मैं कहाँ जावंव अउ कहाँ रहंव? अरे, अगर मैं शादी के लिए इनकार करथंव, तो ये गांव में माँ बाबूजी के का इज्जत रही? अरे, बेटी के तो फर्ज होथे कि माँ बाबूजी के बात मानना चाहिए। अगर मैं माँ बाबूजी के बात नहीं मानहूँ अउ शादी के लिए इनकार करहूँ, तो वो भी नहीं बनी। ये सब गांव वाला कहि डारही कि रवीना वो लड़की, ओकर माँ बाबूजी के बात नहीं मानिस अउ शादी के लिए इनकार कर दिस बोलही, तो मोर इज्जत का रही? नहीं, ओकर ले मैं शादी के लिए तैयार हो जाथंव। पवन, तैं मोला माफ करबे पवन, तैं मोला माफ कर देबे। माँ। हाँ बेटा। ठीक हे माँ, मैं शादी के लिए तैयार हूँ दाई। सच बेटा? हाँ माँ। ले ठीक हे बेटी, तैं जल्दी से नहा खोर के तैयार हो जा, काबर सगा मन आवत होही। हाँ माँ। ए गा, तब बलांगर तो जाना हे। हाँ। तो कते होके जाबो? ओतन ले जाबो। कतन ले? गरियाबंद ले अभनपुर। हाँ। अभनपुर ले धमतरी। धमतरी। धमतरी ले दुरुग। हाँ। दुरुग ले रायपुर। हट! कहाँ धमतरी अउ दुरुग अउ रायपुर? बलांगर ला तो ये डहर सुने हंव, ओडिशा लगा। खड़ियार रोड डहर जाना हे, बागबाहरा होत। हाँ, एक काम करबो। कइसे? ये डहर ले सीधा निकलबो, गरियाबंद ले छुरा। हव। छुरा ले धरमबांधा। धरमबांधा। पतोरा गा। हव। पतोरा ले खड़ियार रोड। हव। नापारा होत। अच्छा, अच्छा। वहाँ ले सीधा बलांगर। अच्छा। हाँ। चल। चल। लेकिन एक बात हे। हाँ? बराती तो जात हन। हाँ, सबो झन चलो, चलो, चलो। लेकिन एक बात हे ना। हाँ। अभी जइसने बराती जात हन, हाँ। त दुल्हन छोकरी ला, हाँ। कइसे समराए रथे? ये एकदम घट घट ले ढाके रथे मुंह। त उसने समराए होही त तो। हाँ। समराइन होही? नहीं समराइन होही, तो चड्डा पहराइन होही। अइसे कइसे चड्डा पहराही? ये बता, हाँ। वो देखे में लड़की कइसे हे? लड़की हा? हो। बिकट सुंदर। माँ कसम। भगवान कसम। अब्बड़ सुंदर हे। बिकट सुंदर। अब ओकर चाल चलन कइसे हे? मस्त, एक नंबर। कइसे? अउ रेंगई बुलई ला बता। रेंगई बुलई ला तो कहत हंव। बताओ। हो। वो लड़की कइसे रेंगथे? एकदम सुंदर। अइसे। ये। के जा, ते जा, मैं नहीं जाऊँ, मैं घर जात हूँ। ये। क्या, क्या, क्या? का बोल? ते नहीं समझे? नहीं समझे। अरे भोकवा। सिंडिल, सिंडिल, सिंडिल। सिंडिल नहीं कहेगा, संडिल। हाँ, संडिल जी। हाँ। चप्पल। हाँ। आजकल के फैशन हे। ओ, नोनी पीला मन अउ पहरथे। अच्छा। तरी में अड़का अड़का फोटो रथे। ओह। तब ऐसे रेंगथे, ऐसे। तब वो हा, वो नी माढ़े बढ़िया में। अच्छा, अच्छा। तब वो एकर पैर ह खसल जाथे, ओकर सेती ऐसे रेंगथे वो हा। तो बढ़िया तो हे, हैं? बढ़िया तो हे। एक नंबर। तो चल फिर जाबो। चल। दूल्हे का चेहरा सुहाना लगता है। दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। दूल्हे का चेहरा सुहाना लगता है। दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, हम तो हर सपना बनाना लगता है। दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। अउ कतक धुरिया हे? आगे। ये हरे। आगे ना, आगे। हाँ जी। हाँ, ये दे। ये तो का का लिखा हे, देख तो। हाँ, लिखा हे। मैं तो ओड़िया नहीं जानों, ओड़िया लिखा हे। धा, ध करे धा। ये भैया। कैसे? ये तो धमतरी आगे रे। हट! ये धमतरी हे। चल, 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 चल। सात फेरों के पदांतर मोर बंधन। चार फेरों राह में प्याला बंधन। सात फेरों से बंधा जन्मों का ये बंधन, प्यार से जोड़ा है अपने प्रीत दादा मन। धड़कन, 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 नई धड़कन, दिल अरबों को आना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, देखा तेरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, दूल्हे का तो दिल दीवाना लगता है। आगे, आगे, आगे। ये गाँव हरे? आओ, ये गाँव हरे। अच्छा। बा, हाँ, हाँ, हाँ। बोलो रांगे। ए, बोलोंगा रे नहीं कहेगा, हाँ। बलांगर कथे। हाँ, हाँ, हाँ। हो। बलांगर। हाँ, आगे ना, आगे ना, आगे। तो एक काम कर, हाँ। अब दरवाजा तो खुलना हे। हाँ, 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 हाँ। तो हाँ। आवाज देबे त तो वही। आवाज? हाँ। आ, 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 काय? कैसे करत हे? आवाज देत हों। हे भगवान, मार लड़ाई होथे त इसने आवाज देबे। ते तो आवाज दे के तो मैं आ, आ, आ करत हों। वैसे नहीं गा। हाँ। मैं हा तोला बलाए बर कहत हों। बलाए बर? बला। आओ जी, घर में जतका मत बिला होते मन आओ। आओ। ए, कैसे आओ करत हस? ये तो बला कथस जी। अरे चिल्लाए बर कहत हों गा। चिल्लाए बर? चिल्लाए बर। कैसे चिल्लाहूं? अब चिल्ला ना, ये घर के मन नहीं सुनो का कि के? ये घरवाली नहीं सुनो का? ए, घरवाली कबे तो मरद ले तहूं ला मारही, अउ मरद ले महूं ला मारही। गलती करबे त मारही। हट! वैसे नहीं, हाँ। ये घर के मन घर ले बाहर निकल के तो देखो कथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये घर के मन घर ले बहिर में बैठो। काबर बहिर में बैठी? नहीं, घर में बैठी तो गड़बड़ हो जाही ना। निकल के देखो, हमन आए हन का। हाँ। ये घर के मन निकल के देखो। कोन अइसे चिल्लाथे कथों? ये टूरा मन आज दारू पिए हे, ए डहर, ए डहर, ये गली में गली बौरात हे। ठीक हे, जाथों, देखथों, कोन हे तो। कोन हे जय? या। हैं? ये कइसे हाँसथस गा? कइसे देखबे? ले देख के डाल दे। ये का हे? ए हा जियो के एंटीना हे। अरे, जियो के एंटीना हे। टावर, टावर। सरकार वही में लगा दिस कस लगथे ना? हाँ, ये देखा, वो जगह नहीं पाइस। अच्छा। एकर ले जाओ रे, कुकरी मुड़ी के जोक्कड़ के मुड़ में राख दो, हाँ। एनी टाइम घूमत रथे कि। हाँ, हाँ। अच्छा, वो एंटीना हे? हाँ, टावर पाथे हे। अरे, कौन सा ड्रेस हे भाई ये? ये हा बरसाती ड्रेस हे। बरसाती ड्रेस हे? पाकिस्तान गे रहे लड़ाई में। हाँ। ये ड्रेस ह मिले हे। अच्छा। हाँ। त अतना ते लंबा पहने हस, हाँ। त कुछ नंदिया उंदिया नाला पार करथस, कइसे करथस यार? पीढ़ी भर चल दे, हाँ। फेर थोड़ा से टांग दे। अच्छा। माड़ी भर चल दे, फेर, हाँ, थोड़ा से टांग दे। हाँ। कनिहा भर चल दे, फेर थोड़ा से टांग दे। अउ मुड़ भर चल दे तो? सब ला टांग दे। बेवकूफ कहीं के। सीधा पूछे उल्टा उल्टा गोठियाथस। ए, ए, उठा, उठा, उठा। हे जी? तोर देह में इज्जत तो हे कि नहीं कथों? इज्जत नहीं रहती तो काबर गिराते? हैं? इज्जत नहीं रहा। हाँ। कम से कम तोर होश नहीं रहा हे ना। एक में नहीं बने। नहीं बने, हाँ। अउ छोकरी मन कइसे इसने पहिरे? ए! वो मन मांग के आए हे भगवान जगह ले। ओ, मांग में आई नहीं। अरे मांग नहीं, भगवान जगह ले श्राप पा के आए हमन। वइसे तरीका बांधे के नहाए के तरीका हे। एक काम कर तो। काय काम? तुम्हार का खीला हे का? हैं? खीला। का करबे? ठोकहूं। हट! खीला वाला। एले, ए दे मोर दादा, एला कस के बांध कनिहा म। कस के? कस, ऐट बांध, कस। ऐ, मर जाबे जादा नहीं। हिसाब से बांध यार। हिसाब से? हाँ। अच्छा, ये बात, तुम्हार नाव का नाव हे? मोर नाव? हाँ। घंटीलाल। घंटीलाल? हाँ। अच्छा, नाव हर घंटीलाल रखे गे। हाँ। अच्छा, कइसे आत हो? रेंगत आत हो। ए! वो दुनिया जाथे रेंगत बात करत हे। हाँ। त कुछु काम लेके आत हो का? आहो। काय काम? तोर दाई के 10 करम। ए! उल्टा पुल्टा मत बोल, दाई के 10 करम, बाप के 10 करम। मैं तो सीधा बोलत हों, तो का रेंगत आत हों, 10 करम बर आत हों। अरे कुछ काम हे, कोई पैसा हे या कोई धान हे, कोई बातचीत हे, वही ला बोलत हों मोर भाई। कुछु नहीं चाहिए। तुम्हार घर लकड़ी हे का? हैं? लकड़ी तो हमन जलान जी, हमन गैस वाला न, बियारा में लकड़ी गदाए हन। हाँ, हाँ। ये आदमी ला चिन्हे चिन्हे कस लागथे, बहुत दिन के बाद कइसे कइसे बोलथे। अच्छा, कोन गाँव रहिथव कहो जी तुमन ह? हमर ह? हाँ? हमर गाँव। पागल उगल हो गे का, पिए हुए करो का जी? नहीं। हमर गाँव माने धान के नाम हे, आदमी के नाम हे, रुख रई के नाम हे, गाय बइला के नाम हे। हाँ। हैं, बोलथे ना, हाँ। ये डांवर हे, करहनी हे, बुंदा हे, सबरी, झिल्ली बोलथे ना, बोलथे। वइसे प्रकार के नाम हावे, हे ना? तो नाम ला बोलत हों जी। हमर गाँव के? हाँ। कुकरी मुड़ी। अरे, कुकरी मुड़ी? हाँ। वो छोटे। चुप हो, चुप हो ना। वो बराती आ रहे हो। हाँ, हाँ। अउ वो मंच में। छोड़ना। भाजी, बात कोई थोड़े हे एकरा बीच में। वो समाज भवन में डेरा दे रहे, हाँ। अउ वहाँ पियो खाए आओ, हाँ। हमर परछार, परछार में निकाय, हाँ। वो मन में पी के थोड़ा सोलो गोलो का तुमन का जी। ओ, बोला छोड़ना। ए, जय जोहार। जय जोहार। मोला अद्दत के बात लागिस यार। 5 रुपया दे। ले। मोला बात सुनता लगा सगा। हाँ? पियो खाओ नहीं जी। हाँ। अउ दू चार यहाँ पर बजे तो हमर गाँव के तुमन ला। ओला छोड़। मोला सुरता लगथे। ले जय जोहार। जय जोहार। 13 रुपया दे। हाँ, बता, बाद में पैसा दूँ। त अच्छा, अकेला हे तुम्हारे साथ में कोई नहीं? मोर साथ में आए हे। कोन हे? गरीबा। हैं? गरीबा। गरीबा हे? हाँ। कहाँ हे? वो थैली में। अरे जी। ये दे। गरीबा बेटा। बाबूजी, बाप रे। खुश रह बेटा, खुश रह। बैठो, बैठो, बैठो। ए जी। का जी? ये हा तोर कुकुर हे? हट! कुकुर नहीं बोले गा। अब ते बराती आए, ते नहीं जानत हस। ये हा मोर ससुर होही। ससुर हे? हौ। बैठो, बैठो, बैठो। बैठो, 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 बैठो। ये वो। आई काय वो? सगा मन आगे, नोनी दे पानी दे बता। आई, आगे वो। ले ठीक हवय वो, मैं कहि देथों लइका ला। आई ये नोनी। बैठा था। अरे का खुर्ची नहीं हे ना, ना गति होत हे, कहाँ पाही? रवीना, सुनत हवस बेटी, मैं तोला बोले रहे हंव ना कि सगा मन आही बेटी बोल के, ओ सगा मन आगे हवय बेटी। एक काम कर ना वो, तैं घूंघट डाल ले बेटी, अउ ये पानी ले जा, सगा मन ला दे के आ जाबे। हे माँ, मैं पानी लेके आवत हूँ। मारबे मोला। चप्पल में झोंकना हे, दुल्हन डौका झोंकना हे। झोंका हे, कतका जोर से लगे हे या? पानी पड़का धुरिया ले। धुरिया ले। जाथंव, माँ बोलथे कि पानी दे के आ जा बेटी बोलथे, जल्दी से जाथंव, अब पानी दे के आ जाथंव। कइसे हे, महूँ ह कम देखे हे। कइसे हे? चाकर हे। हट! चौड़ा हे। बने तो हे ना? त तोला पानी नइ दिस का? नइ दिस भाई। ले धर। हाँ। अब मोर बराती आय हे। हाँ। तकलीफ होही तो कहूँ ना तो तकलीफ होही। होही, होही। एला धर। हाँ। अउ धो डार बेटा। काला? गोड़ हाथ लगा, काला धो दूँ? मैं कहा था कहीं कहीं धर पका। हट! क्या बारी करना हे? जाना जा, बारी कहा जा। पकड़ा में बहू। या, मैं पकड़ा हे कहा तो? ये आखिर लोढ़ा हे। बेटा गरीबा। हाँ बाबूजी। हाथ पैर धो ले बेटा। हाथ पैर धो डारे, पूरा फ्रेश हो गया। अच्छा, एक काम हे बेटा। का काम हे? आप बहुत दूर से आए हो ना? हाँ बाबू। खाना वाना बन गया बेटा, खाना वाना खा ले, बैठ लो बेटा। खाना वाना खाए बर बोलथो? हाँ बेटा। बाबूजी, हाँ? एक बात हे। का बात? मैं घर से जब निकले हूँ, हाँ। तब पहले पंडित महाराज के यहाँ गे रहे हूँ। पंडित महाराज ला बोले कि महाराज, मैं बराती जावत हूँ, त थोड़ा पंचांग ला देख देव, का शुभ अउ अशुभ का हे तेला, अइसे करके। हाँ, हाँ, हाँ। जब पंचांग ला देख के महाराज बोले हे बाबूजी, का बोले बेटा? बराती तो बहुत बढ़िया जाबे बेटा, हाँ। लेकिन वहाँ रात झन रुकबे अउ वहाँ के भोजन झन करबे। दाई, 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 देखत हव तो, हाँ? काकरो लोग लइका ह ढेला पथरा हे, हाँ? आही अउ टप ले खरा देबे, 1 घंटा नहीं रुकी घर में, अउ अभीच्चे बोलत हवे कि अभीच्चे तुम्हर बेटी ला विदा कर दे। आई सुनत हव रवीना के पापा? का हे? ये हमर दमाद कइसे बोलत हवे, हाँ? काकरो लोग लइका ह बस ढेला पथरा हे का, आते सारे ला धरा देबो, बता तू। बेटी ला विदा करथे ते एक बाप अउ एक महतारी के दिल में का गुजरथे, तेला एक बाप अउ एक माँ जानथे वो, हाँ? रवीना के माँ। हाँ जी। मैं सही में बोलत हस। कागज को फरे नहीं कोई जाए। आई दिशा के आगे से बोले, है ना? हाँ। तो दुकान है खतरा, उसी में सके। दमाद मैं बोलत हे, बाबूजी, मैं जब घर से निकले, महाराज ने विचार करवाए, तो का बोलथे महाराज ह? हे गरीबा, कहीं जात हे? माँ, हाँ बेटा। तुमन बात ला नहीं समझ पात हो। ऐसी का बात है? महाराज के बोलना ये है, अगर रात रुकत हव या खाना खा के जात हव, हाँ। तो हमर दोनों पत्नी में कोई खतम हो जाबो, या तो आप मन दोनों पति पत्नी में कोई खतम हो जाबो। हे भगवान, नहीं, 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 नहीं। रवीना के माँ, सही बात हे कहाथे। दमाद हा, अगर ओकर बात नहीं मानबो, कुछ दिन में कुछ हो जाएगा। दमाद का बोली, यही बात का बोले तो ससुर सास ला नहीं मानी, तो बोलना रह जाए, बोलना रह जाए। आज के बाद काम नहीं, बेटी ला विदा करना, आगे सब सही बात। वो तो हवे, सुनत हव जी, आखिर बेटी हमर घर के धन नहीं है, पर घर के धन है। हाँ। विदा करबो अभी, चाहे कल, विदा तो करे बर हवे। बेटा गरीबा। हाँ बाबूजी। ठीक है बेटा, ते बोला था तो बात हम निपटा देते, हम साढ़े 7 विदा कर देते, बस। चलो ठीक है। तैयार हो जाओ। चंदा। हाँ बेटा, तैयार हो बेटा। आई, ई सुनत हव तू? ते कल ले ते दमाद मन ला चाय वाय पिलात रहा, मैं ओकर संगवारी मन ला जल्दी से बुला के लावत हूँ। हाँ, ठीक है। जल्दी चल। आई, ये लइका मन ला बोले नहीं बताई थी तो, जल्दी अउरी आ तो संगवारी की विदाई करना है बोल के, अउ ये लइका मन कहाँ रुकी सोही कथूँ। आई, ये नोनी, ए चंदा, कहाँ गे सोही कथूँ? कहाँ जाएंगे वो नोनी वाली? बुला सुना रही। गाड़ी उड़ी आ रहे हो, एक मिनट में हो। गाड़ी आ रही है, पैदल आ रही है। जी, वो कह रहे सामान में जोड़े में कहा दो, तैयार हो, फिर तैयार हो। आ गए वो नोनी मन। कैसे लड़का बनेगा? ले चल। सुना तो वो? बाद में पूछो। सुनत हवस बेटी, तोला करके चेताए हंव कि तोर संगवारी के जल्दी से विदाई करना हे, जल्दी से तैयार करके रखहूं बोल के, तुमन कहाँ चल दो थोड़े? ले बेटी, जल्दी से तैयार कर देवा। जय बर है परदेस। छुट के दाई ददा के। छोटी, मैं तोला छोड़ के जावत हंव छोटी। रवीना। जा बेटी, जा। सुनत हवस बेटी, तैं एक कुल के दीपक नहीं, दू कुल के दीपक हवस बेटी। जइसे तैं मोर घर ला उजाला करे हवस, वइसे ओकर घर ला उजाला कर देबे। बेटी, जइसे तैं मोला माँ समझथस, तोर सास ला माँ समझबे, तोर ससुर ला बाप समझबे बेटी। बेटी, मोर एक ठन बात ला गांठ बांध के रखे रहिबे बेटी। मोर घर तोला संस्कार जो दिया बेटी, वो घर से तैं बाहर निकल बेटी, बाकी देख बेटी, ये दुनिया संसार के रीति हे बेटी। जो बेटी बेटा अपन माँ बाप के बात रखथे बेटी, ये दुनिया में चल जाथे बेटी। अउ जो लइका अपन माँ बाप के बात रखथे, ये दुनिया में ओकर ले गई रहे बेटी। अब तो जा कर बेटी, चाहे मरे निकल, चिंता मत कर। जा बेटी, जा बेटी, जा बेटी, दुआ ले बेटी। जा बेटी। बेटा गरीबा, देख बेटा, तोर बेटी कुछ काम बुता करे नइ जाने, खाना बनाए नइ जाने। हाँ बाबू। एक तो घर निकले नहीं हे, आज घर निकल जा। मोर घर अकेला हे बेटा, कोई प्रकार के गलत हो जाए। नहीं बाबूजी। चला बेटा। ऐसे मत समझो बाबूजी, मैं अपन जान से भी ज्यादा ओला संभाल के रखूं बाबूजी। बेटा, आज एक तोर माँ ला तैं बाजा अउ सुंदर से चलहू बुलहू, अपन मन के आशीर्वाद बेटा। जा बेटा, अब बेटी जा, जा बेटा। सुनत हव बेटी, ले हमन छोड़ के आथन हमर संगवारी ला। ले चल, ठीक। झन रोना मोर दुलौरी, जा ससुराल जाबे। झन रोना मोर दुलौरी, जा ससुराल जाबे। बेटी, झन रोना मोर दुलौरी, जा ससुराल जाबे। झन रोना मोर दुलौरी, जा ससुराल जाबे। ले चल, बस स्टैंड तो आगे, ओकर के घर जाबो हमन। सुनत हस जीजा? का बात हे नोनी? हमर संग छोड़ौनी कतना कन लाय हस जी? का? हमर संग छोड़ौनी, हमर बहिनी ला लेके जात हस त। ये संग छोड़ौनी का होथे वो? हमर पैसा नइ देबे जीजा? पैसा दे लागथे? हाँ, कतका कन हमर मन बर धर के लाय हस सारी मन बर। त मैं तो जानत नइ हंव पैसा दे लागथे कहिके, लेके आय नइ हंव। हमन नइ जानन जी, हमला देबे। या। ता? त देख लागही। ता? अतका हमर दीदी लेके जात हस, अउ मैं तो छोटे सारी होथंव जीजा, अउ तैं मोला नइ देवस। त एक काम कर ना। काई बता? तोर दीदी ले देखाय बर आहूं ना। हाँ। त कतका लेबे त बोल दे रे, वो दिन लेके आहूं। हमन नइ मानन। काय? कइसे? ये धरे? सुनत हस जीजा? काय ना? जीजा, मोर जीजा, जीजा गा। मोला बड़ा नीक लागे ना। जय। जीजा, तोर मया अउ दुलार, ये मोला बड़ा नीक लागे ना। जीजा, तोर मया अउ दुलार, मोला बड़ा नीक लागे ना। जीजा, मोर जीजा, जीजा गा, मोला बड़ा नीक लागे ना। समधी ह दिही नोनी। कोन ह? तोर पाछू तहन हवे देख तो। ये का हे भाई? ये फंस गए। जैसे मोबाइल में कैसे सेटिंग होथे, उसमें सेटिंग हो गई। काय? ओला मान सकते हैं। त नहीं मानहूं का? ओला मान ले। काय होगे बता ना। मैं तोला दूहूं। काला देबे समधी? पैसा। पैसा जी। अब ते मोला देबे। ले ना त दे ना। हैं? दे ना। देबे? हाँ। अरे दाची राग हे, कहाँ गवा गे? कंजूस हा गा। सुन ना, सुन ना। काय? मोला प्यार करथस रे? मैं तोला प्यार करथंव जी। भगवान कसम। अब बहुत तोला अब्बड़ करथंव रे प्यार। सही में, कतेक का? हाँ, 150 रुपया दे ना। मैं हा 150 रुपया दूं? हाँ, तो प्यार करथस तो नहीं देबे? प्यार करथंव त मैं से। सुन। त मोरे जगह लूट दे। गाना गाओ। काय गाना बता? सुन ना। काय? झूठ बोले कौआ काटे, काल कौआ से डरियो। मैं मइके चली जाऊंगी। मैं नांगर जोतहूं। कैसे कैसे गोठियाथस समधी तैं? तोला जतका ज्यादा देखे हों ना। हाँ। मोर जी किली-बिली हो जाथे। कैसे किली-बिली हो जाथे? एक काम कर ना। बता ना। एक घाव चूम दे ना रे। तोरी कंचन काया। एक चुम्मा दे ना रे। अभी नहीं गा। तोर साया के नारा लवो, मोर चड्डा में लगा। काय? अब देख भाई, मोला नहीं भुलाबे। नहीं भुलांव समधी, सुन ना। ये सब ठीक है, मोबाइल चलाथन। हाँ, हाँ। हम तो चाकर वाला चलाथन। हाँ। ओकरे सेती तोहर चाकर हे रे मोबाइल, हाँ। अब हम कहे चलाथन। त तैं काय सिम चलाथस समधी, बता ना। मोबाइल? हाँ। कुकरू मूस। हम तो एयरटेल नोकिया चलाथन समधी। हमन जियो, जियो चलाथन, जियो। ऐसे? हाँ, अउ देख भाई, फोन लगा। सुना नहीं समधी? हाँ? मैं फोन लगात रहूं। हाँ। अब तो मोला मैसेज कर दे। मैसेज? हाँ। अउ सुन ना, तोर में रिचार्ज हे नहीं? मोर में तो रिचार्ज नहीं। नहीं? हाँ, हाँ। त एको झन टूरा ल नइ कथे, तोर में डाले बर रिचार्ज। त तें हवस समधी? हाँ? हाँ, तें हवस। ले, ले, फोन बुक कर दो, फोन बुक। फोन पे कहिथे जी। हाँ? फोन पे कहिथे। लेकिन काय? ऐसे लागत हे। कैसे लागत हे? तोला कैसे छोड़ों तो लागत हे। होथे समधी, हाँ? फोन के जमाना हे। अबे, कोई टूरा डहर झन देखबे, मोर बात हे भाई। ऐसे? हाँ, टूरा मन खराब हे। वो दे, हाथ कर दे, वो दे, वो दे। ओकरे से कइथंव समधी? हाँ? समधी गा मोर बारी मा भींगे पेड़ हे। थाम, थाम, थाम। काय समधी? अभी नहीं, सब रस्सी राधे बदलनी बन। ऐसे का? तो ये काम है। काय समधी बता? ए, घर जा। हाँ। ये तो नहीं जाना रे। जाय ला लागही ना समधी। हाँ? जाय बर तो लागही जी। देख, ये आज संग में चल। सुन ना, हाँ? दीदी ला धर के आत रही ना जीजा। हाँ। ओकर पाछू पाछू तो मत चले। संग में? हाँ, मैं बता दूँ। हाँ, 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 हाँ। तो बने नहीं शांति। हाँ, अब कहाँ गया? हाँ। रात के। कैसे? समझना। ले चल, ठीक है। भागो रे। उठा ले। भागे का जरूरत है? हाँ। अइसने चले रहूं तोर बर तो समधी। अब भाग जा सर। तई मार से गौकी। ये तो कलिंगर से चाप देता है। लेकिन का करबे समधी? हाँ? बस स्टैंड है ना? हाँ, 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 बात के साथ। एक बार से पूरा मन देखा दे देना। तो ले खोल। खोल ना। का लगा? सब ला। काबर खोल में? ये ला। अरे, तो या, ए, कत्ता, देख के कैसे करे? अरे, एला देख, जल्दी जाना है यार, रकम बना दो। तहु नहीं, बड़ा विचित्र। त तिही के जीजा समधी ना दी के कहते, मैं समधी का ना होते, समधी का नहीं। तिही के गांठ ला बांध के रखे रहे। ए, हाँ, कहीं रहा है। ए, चल, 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 तेरा हो गया, जल्दी जा, चल। जा, जा। ले टाटा समधी जात हूँ। टाटा। बाय बाय। बाय बाय। टाटा। गोविंदा भाटा। I love Bulbul. I love you. I love you. ले, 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 बउला, मुर्गी होती तर ले, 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 बउला, मुर्गी होती तर ले, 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 बउला। जा तो। ले, जाओ निकल भाई। फोन पे कर देबे भाई। हाँ, हाँ। पक्का ना? गाड़ी तो हरे कॉल नहीं लागे। मोबाइल में। हाँ। ले जा। ले जा। हाँ। ले वो, जा। जा। एक काम कर, देख, बहुत देरी हो गई। अब देख, हमर गांव में कैसे नियम बने हे। कैसे? तब पूरा घर शादी, काम, छट्ठी जब होथे ना, हाँ। तब पूरा बस्ती भर में एक टाइम भोजन कराथन। हाँ, हाँ, हाँ। तो जब मोर शादी होथे, हाँ। तो बस्ती ला खिलाना जरूरी हे। हाँ। तो ते जा, हाँ। अउ गांव भर में निमंत्रण दे दे। झराझर। झराझर। देखो भैया हो, दाई हो, दीदी हो, भांची पिया मन, झराझर निमंत्रण हे। काबर? आज गरीब हो के दाई ला लेके घर आथे। तो जतको खाहू, जतको पीहू, अपन अपन घर में। ए, काला पिए बर कहाथस? अत्ता झन पिए बर पैसा पुरो जान ले। कैसे? पानी, पानी। तो पानी ला नहीं पिएगा, पानी तो पीबे करे। मोसा खवाए बा मोसा, बरा खवाए बा बरा, पूड़ी खवाए बा पूड़ी, लाड़ू खवाए बा लाड़ू, मार खवाए बा मार। ये हम निमंत्रण करके बुलावत हे, अउ मार खाए बर बुलावत हे। तो समझ उल्टा हे जी। कैसे? मांस खवाए बा मांस का। ओहो, हाँ। मतलब चना आलू खवाए बा चना आलू, हाँ। अंडा खवाए बा अंडा, हाँ। अउ मांस खवाए बा मांस। अरे ये बात हे, जने का दे। अब अपन अपन घर में चूल्हा में आगी नहीं जलाहू, जतको खाओ, जतको पियो, अपन अपन घर ले लेके आओ। ए, अपन घर ले घर कहीं के रांध के खा नहीं सके। हाँ, ओकर घर में चार झन हे, रांध के खाए तो बस्ती के मन थोड़े जा रही। तो? अब यहाँ आन के खाही तो सब जान। हाँ, वो गलत बात हे। मैं ह निमंत्रण देत हंव, मतलब मोर घर के दाल चावल खिलाहूं। अउ दाल चावल लेके आहू तो मोला दूहू, खाली थारी ला एला दूहू। अच्छा, तो थारी ला मैं कैसे करूँ? अब जानी जोड़ी दे तेला, आपका बांट दे सब झन ला थारी में। वो करीब उतनी है। हाँ? अरे, मतलब देना है। हाँ। चल ठीक है, कोई बात नहीं। तो जा जल्दी। कहाँ जाबे? कहाँ? गरियाबंद। गरियाबंद। हाँ। 50 किलो ले लान दे। हट। कैसे? 50 किलो होही का? अरे, अच्छा, बत्ती होही का 50 किलो? 50 किलो बॉयलर हे, नहीं होय यार। 50 किलो नहीं होय। तो कतक का होही? 22 किलो। हे! जब 22 किलो हे ज्यादा हे, तो 50 किलो हे ज्यादा हे। हाँ, हो रे। हाँ, हाँ, हाँ। तो जा, 50 किलो ले लानबे। हाँ। सब जगह फुल व्यवस्था खवाना हे। ठीक हे। जा। तो कैसे मुंह ला चमरा के खाबो, मुंह में मुंह में। जा, जा, जा। हाँ। जा, जल्दी जा। तू कैसे आदमी रे, मोला धक्का धक्का भेजत हे? ए, जा तो ना, जा, जा। अतका जान लेकर काम ला बनाए हो, तो मोला भेजत हे। मैं जान डरेंव। मोला कैसे भेजत हो तेला? कैसे, काबर भेजत हन? चुन्ना होही कहा। ए? मैं तो जान डरेंव जी, मैं तो जान डरेंव। काला जान डरेंव? मैं तो जान डरेंव, लुलु। का काला गोठियात रही? मैं तो भागहूं कहा रे। कैसे होही? कैसे? काला ही करथन? मैं माने भौजी संग रोटी ला खाहूं। त दिखाबो जी, भूख लागी तो। सब ला खाहूं तो खाहूं। खाओ। एको दिन ला बचा दे रहा। अरे बचा दे रहा, चिंता झन कर। ते जा तो जल्दी, टाइम बहुत हे। बड़े। काय? देखो, घर द्वार ला। अब देखबो ने, ते जा तो। क्या बात है? क्या? क्या बात है? सुनता अभी तो आज। अब का चीज है, बता ना। देख। हाँ। नावा नावा हे भौजी। हाँ हो। ज्यादा हाला काम नहीं करबे का। का है? खाना बना, चाय बना, पूरी बना। त ते मोला समझाबे। नहीं रा। नहीं जा बेटा, मैं समझाहूं नहीं ओला। ए बड़े, ए का हो गया? विचित्र नहीं कहे का, विचित्र हे कथे। एक काम करहूं। का काम? देवता खोली में सुतहूं। काबर? काबर? नहीं, दूसरा दहानी ही कहा। चल भाग। कहाँ सुतना हे तेला मोला बता दे। जा, जा, जा। ये वो। ये बड़े। का हो गया फिर? एक बात है। का बात है? जीवित रखे बात है। हे जीवित रखे, का हो गया? वो डंडी टंगा ही तेरा देखो। का डंडी में है? दे तो बड़े करे, कहाँ डंडी का था तो? कहाँ जी? अरे कहाँ दिखत हे? मोर चड्डी हे। चुप रहो। कहाँ के चड्डी में घुसा? ए वो, काय जी? देख तो, अब दोनों के तो शादी हो गया हवे। हाँ। अब एक दूसरे के जीवन साथी बन गया हवन। हाँ जी। अब ते कतना बेरा ले अइसे घूंघट डाले रहिबे? घूंघट ला हटा ना। आप ही मन हटाओ ना। ये बात है। हाँ जी। तो ठीक है, तब मैं हटा लेता हूँ। अरे, अरे, कहे? कहे लगे ना। अरे, मोला तो अइसे लगत हे कि मैं कहीं सपना देखत हवं। अजी, तैं मोला शादी करके लाए हवस? मैं तो लाए हंव रवीना। अरे, मैं तो बचपन के शादी ला नहीं मानों कहिके हुट कर दे रही हूँ। ऐसे? लेकिन माँ बाबूजी मोला मना डारिन अउ तोर से मोला मिला दिन। अरे, मैं तो इतना खुश हूँ जी, आप मन ला पाके। लेकिन मैं भगवान ला बार बार प्रार्थना करत रही हूँ। कैसे? जहाँ कहीं भी हो, ओकर से मोला मिला दे बोल के। ये बात है? हाँ। रवीना, मैं तोर लिए कतना रोए हंव अउ कतना भगवान से प्रार्थना करे हंव, तोला मैं खुद जान नहीं सकंव। नहीं जी, हाँ। मैं तोला सच्चा प्यार करत रही हूँ ना, हाँ। ओकर नाम से सच्चा प्यार करने वाला ला भगवान एक ना एक दिन मिला देथे। सही बात। उसी तरह तोला मोर से मिला दिस। मिला दे ना। हाँ। लेकिन रवीना, काई? का तैं अतना सबो दिन मोला जिंदगी भर अतना प्यार करबे? हाँ जी, मैं तोला कसम खाए हूँ कि सातों जन्मों तक नहीं छोड़ों बोल के। तो कहाँ रखबे मोला? तोला ना, हाँ। अपन दिल में बसा के रखहूँ। हट। ये दिल में रखबे ना, हाँ। तब मोला पसंद नहीं है। कैसे पसंद नहीं है? काबर दिल में रखथे तो दिल के अंदर ला कोई देख नहीं पाए। हाँ। मैं कोई और जगह में रहना चाहता हूँ। अच्छा, आप मन कहाँ रहना चाहत हव जी? बताओ। बताओ ना। ये तो कनिहा में है ना, ये कनिहा के करधन बन के रहना चाहत हूँ। का? तेला दुनिया वाला सब देखही। ठीक है जी, तोला ना, हाँ। मैं अपन कमर में करधन बना के रखहूँ। तोर कनिहा के करधन बना ले। सुन सुन वो गोंदा फूल। बनाहूँ जी, जरूर बनाहूँ मैं। पक्का है? हाँ। असन बना ले रे। सुनो मोरा फूल, तोर कनिहा के करधन बना ले। सुनो मोरा फूल, सुनो, सुनो मोरा फूल, ले हवस ब्यूटीफुल। सुनो, सुनो मोरा फूल, ले हवस ब्यूटीफुल। हिमांशु। हाँ। ज्यादा झन तरसाबे, मर जाही ये तोर दीवाना। नहीं। अतका ज्यादा झन मोला सता रे। अरे भैया, अतका ज्यादा झन मोला सता रे। अरे भैया, हिमांशु, तोला नहावत देखेंव ना, हाँ जी। त मोर बइहा म ले लेतेंव, जइसे सोचत रहेंव। हाँ। अतका ज्यादा झन मोला सता रे, ज्यादा झन मोला सता रे, मया कबूल। हिमांशु, हाँ जी। ज्यादा झन तरसाबे हो। नहीं तरसाओं जी। अतका ज्यादा झन मोला सता रे। मया कबूल, अतका ज्यादा झन मोला सता रे। कर ले मया कबूल, अतका ज्यादा झन मोला सता रे। कर ले मया कबूल। रवीना वो, एक बात हे, बहुत प्यास लगत हे, चाय बनाते तो अच्छा हो जातिस। रवीना, मैं हाथ पैर धो के आवत हंव, मोर आवत ले चाय बना के रखबे। ठीक हे, मैं आवत हंव। ले जावव, जल्दी से आ जाहू, तुंहर आते तक ना मैं चाय नाश्ता बना के रखे रहूं। ठीक हे रवीना, मैं आवत हंव। सावकार, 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 सावकार। लोग हमें साहूकार के नाम से जानते हैं। पहले तो मैं बिहार में था, लेकिन आज उड़ीसा से होते हुए मध्य प्रदेश छत्तीसगढ़ आ पहुंचा। माई कसम, इस छत्तीसगढ़ वालों को कहते हैं, छत्तीसगढ़ एक धान की कटोरा है। इस छत्तीसगढ़ वाले के पास लाखों अरबों की संपत्ति है, लेकिन इन छत्तीसगढ़ वालों को हम बिहारी, अरे हम बिहारी कटोरा थमा देंगे, माई कसम। लेकिन यहाँ एक शरीफ की जिंदगी जीना पड़ेगा हमें, तब जा करके इस छत्तीसगढ़ वालों का दिल जीत पाएंगे। चलते हैं। आज इस छत्तीसगढ़ पर राज करना है, तो हमें एक शरीफ की जिंदगी जीना पड़ेगा। तो आज से ये गुंडागर्दी बंद, इस शरीफ की जिंदगी जीना शुरू। तो चलो, चलते हैं। अरे देख ना, सुबह से गे हवय हमर गरीबा, अब अभी तक आय नहीं हवय। ओकर बर चाय नाश्ता बना के रखे हवं, अउ ना जाने कति तालाब चल दे हवय, तो अतना लेट लगावत हे। देखथंव, कतका टाइम नहीं, अगर अउ लेट लगही ना, तो ओकर से भी बात भी नहीं करंव। हाँ। कनिहा मा मोर करधन, अउ पाँव मा टाटी मोर, बोहे हौला, तेरे कसिया की। कनिहा मा मोर करधन, अउ पाँव मा टाटी मोर, बोहे हजेरी, तेरे कसिया की मोर। का जादू डालेगा, का मोहनी डालेगा, काल रहरिया तो। कनिहा मा मोर करधन, अउ पाँव मा टाटी मोर। तेरे कसिया की मोर। मारे ला मछरी, निकाल से नया, हाय रे, हाय रे, निकाल से नया, हाय रे, हाय रे, निकाल से नया। कातरी दारो जवारा, तोरे के सुध माया, हाय रे, हाय रे, तोरे के सुध माया, हाय रे, हाय रे, तोरे के सुध माया। राजा तू डालेगा, रामोनी डालेगा, हरिया तो। महावे गगरी, ओ पाँव म पैरी मोर। देख ली, अभी तक आए नहीं है। सरी नाश्ता, चाय में सब ठंडा होगे। आ ले ली, मैं तोर से तो कभी बात नहीं करूँ। हाँ। अजी, अभी तुमन आवत हो, लेकिन एका आप मन कैसे ऐसे उदास लगथो? रवीना। देखो जी, मैं जब से आए हूँ, मोला 4-5 महीना होगे इहाँ आए, अउ तो तुमन ला देखथो ना, तो एकदम उदास रथो, मोर से ठीक से बात नहीं करो। एका बात हे जी? रवीना। हाँ। मोर मन म का चलत हे अउ का हे, मैं तोला बता नहीं पात हँव रवीना। अजी। मने मन अंदरे अंदर ले घुना खावत हे रवीना। ऐसी कौन सी बात है जी, तो मोला नहीं बताई सको का? मैं तुहर पत्नी हरों, मोला हर बात ला आप मन बता सकथो। बताओ ना का बात हे? रवीना। हाँ। बताहूँ करके तोर पास ला तो आथों जरूर, हाँ। लेकिन मैं तोला बता नहीं पात हँव रवीना। नहीं जी, अगर नहीं बताबे ना तो नहीं बनी। अरे जो बात बोलबे ओला मैं भी कर सकथों, वैसन होही तो तुहर मन ना तुहर शांत हो जाही। बताओ का बात हे? रवीना। हाँ जी। जितना मेहनत करके, जितना काम करके घर में रखे रहे हों, जो भी राशन पानी, आज एक हफ्ता हो गे, हाँ। घर में राशन पानी नहीं हे रवीना। अरे, ओकरे बर आप मन अतना पन उदास हवव? हाँ रवीना। नहीं जी, सुनत हस का, मैं तो जानत हवं, हमन कतना गरीब आदमी अन। अरे, ए गांव में नहीं हमर जैसे गरीब, काम करबो त तो खाए ला मिलही हमन ला। अइसे करो ना, ते कल चलो, हमन दूनों झन ना काम करे चल देबो। पगली, आज एक हफ्ता हो गे, मोर गांव में हर बड़े-बड़े किसान के घर ला मैं चल देंव। अब बोल डारेंव कि मोला नौकर रखव, अब मोला कुछ राशन पानी दे दव खाना खाए बर, अइसे करके। लेकिन कोई मोला नौकर रखे बर भी तैयार नहीं हे रवीना। हाँ जी। ते कहथस कि काम करबो, तो काम काकर ला जबरदस्ती करबो रवीना? अरे, आप मन ला काम करे बर कोई नहीं रखिन। सुनत हो का जी, अगर कोई नहीं रखिन ना, तो हमन, सुनत हस का, अरे बहुत बड़े-बड़े शहर हावय, अउ शहर में जाके भी काम कर लेथे। तो सुनत हो, हमन दोनों झन कन्हो फैक्ट्री में चल देबो, अउ वहाँ काम कर लेबो। ए बनतिस तो तोला काबर नहीं बतातेंव रवीना। हाँ। जब देहात गली में कोई लड़की काकरो घर के बहू बेटी चलथे, ओकर ऊपर दसों झन के नजर लगथे अउ दसों झन ओकर ऊपर हंसे लगथे। मैं तोला कहाँ शहर में लेके घुमाहूँ रवीना? अगर तोला कोई देखही, तोर ऊपर में बुरी नजर डालही, तोर ऊपर दुनिया वाले हंसही, तो का मैं बर्दाश्त कर लूँ? नहीं जी, तो ये बतावा, आप मन का कहना चाहत हो? रवीना, हो सकतिस तो मोला दू-चार दिन के लिए बाहर जान देते हो। अजी, ये आप मन का बोलत हव जी? देखो ना, मैं ये घर में 4-5 महीना होवत हे मोला आए, अब आप मन बोलथव कि मोला छोड़ के तुमन बाहर चले जाहू। नहीं जी, मैं तुम्हर बिना ये घर में अकेली रह नहीं सकंव। मैं भी आपके साथ में जाहूँ, तुम्हर जिहाँ जाहू, तिहाँ जाहूँ। नहीं रवीना, हाँ। ये हो नहीं सके। अगर तोला लेवत बनतिस तो मैं कब के ले चुकतेंव, लेकिन मोला अकेला छोड़ दे रवीना, मोला जाना पड़ही रवीना, जाना पड़ही। मैं आप मन ला कैसे छोड़ देवंव? सुनत हस जी, आप मन जाना चाहत हो ना, तो जावा, लेकिन जल्दी से आ जाहू जी, जल्दी से। देखो ना, मैं अकेली यहाँ रहूँ तो मोला बहुत सुन्ना लगही जी। रवीना, जी तो कहत हे, मैं तोला छोड़ के जिंदगी भर कहीं नहीं जाऊं, लेकिन मजबूरी ये पेट गरीब के हे। अगर काम नहीं करबो रवीना, त काला खाबो? अब कैसे अपन जिंदगी ला बिताबो रवीना? मैं समझत हंव जी, तुम्हर बात अच्छी तरह समझत हंव, लेकिन का करंव, ये मन हे ना, ये मन हे कि नहीं बोलत हे कि वह जा कहिके, लेकिन का करूं जी, जल्दी आ जाहू। अउ सुनत हो का? हाँ। बात हे, सिर्फ 4 दिन, 5 दिन के बात हे। मैं 4-5 दिन में काम तलाश करके मैं तोला लेहे बर आ जाहूँ रवीना। ते घबरा मत, बस 4 दिन के लिए मोर इंतजार कर, मैं तुरंत तोला लेहे बर आवत हंव। जरूर आहू ना? हाँ रवीना, जरूर तोला लेहे बर आहूँ मैं। ठीक हे जी, जाए बर तो जावत हो, लेकिन सुनव ना। का बात हे? अरे, 2-4 दिन के लिए खाना खर्चा हवे घर में। हाँ रवीना। अगर आप मन चले जाहू अउ 2-4 दिन में अगर नहीं आहू, तो मैं कहाँ से खाना लाके मोर ए पेट ला पालहूँ? नहीं रवीना। रवीना। हाँ जी। अगर राशन पानी के तोला कमी हो जाही, हाँ। मोर गांव में बहुत बड़े रईस आदमी हे, जो कि बिहार ले आकर के यहाँ बसे हे, जेला दाऊ जी बोलथे। रवीना, हाँ। चाहे ओकर पास में जाबे अउ जा करके बोलबे कि गरीबहा के मैं बाई आंव, मोला राशन पानी चाही, मोला राशन पानी दे दो करके, त वो तोला दे दिही रवीना। लेकिन मैं तो जानत नहीं हूँ, ओती करा दाऊ हे, कोती करा काकर गे हे, तेला अभी तक मोला पता नहीं है जी। अउ कैसे मैं चली जाहूँ अकेली? रवीना, हाँ। पड़ोसी के छोटे छोटे कोई लइका मन ला पकड़ के साथ में जाबे, कोई ला भी पूछबे तो दाऊ जी के घर रद्दा पता ला तोला बता दिही। चल जाबे अउ राशन पानी ले आबे। अब बस मोर आवत तक इंतजार करबे रवीना। ठीक है जी, लेकिन ना, लेकिन दूर जाके मोला मत भुला जाहू जी। नहीं भुलांव पगली, नहीं भुलांव। परदेसी सगा मोर। झन दुरिहाबे मोला छोड़ के। परदेसी सगा मोर, झन दुरिहाबे मोला छोड़ के। परदेसी सगा मोर, झन दुरिहाबे मोला छोड़ के। तोर सुरता मोला घेरी बेरी आही गा, तोर सुरता मोला घेरी बेरी आही गा, का करबे मया जोड़ के। नइ लेवंव दगा हो, जाहूँ जाहूँ सती मोर छोड़ के। नइ लेवंव दगा हो, जाहूँ जाहूँ सती मोर छोड़ के। मन मंदिर के तैं मोर राजा, मैं हवों तोर दासी गा, मैं हवों तोर दासी। बेरा कुबेरा तोर सुरता मा, आही मोला रोवासी गा, आही मोला रोवासी। मन मंदिर के तैं मोर राजा, मैं हवों तोर दासी गा, मैं हवों तोर दासी। बेरा कुबेरा तोर सुरता मा, आही मोला रोवासी गा, आही मोला रोवासी। तोर बिना मोला कुछ नहीं भावे गा, तोर बिना मोला कुछ नहीं भावे गा, का करबे मया जोड़ के। नइ लेवंव दगा हो, जाहूँ जाहूँ सती मोर छोड़ के। नइ लेवंव दगा हो, जाहूँ जाहूँ सती मोर छोड़ के। जाहूँ जाहूँ सती मोर छोड़ के। अजी सुनव ना। का बात हे? मैं तुम्हाला एक बात कहना चाहत हूँ जी। रवीना। हाँ। का बात हे? अइसे तो मोला फेर दोबारा बुलावत हस। सुनत हो का? ओ। आप मन जावत हो ना? हाँ। तो जब वापस आहू ना, हाँ रवीना। तो मोर बर कुछु लेके आहू। कइसे बोलथस रवीना? मोर पास अभी फूटी कौड़ी नहीं हे, अउ तैं कुछु लेकर के आहू करके, मैं का चीज ला लेके आ सकत हूँ रवीना? नहीं जी, वो बात नहीं होय। का बात हे? सुनत हो का? मैं तुम्हाला माला मुंदी कुछ नहीं मंगावत हूँ। का मंगावत हस रवीना? सुनत हव जी? हाँ। मोला ना, मोला खट्टा खाए के बहुत शौक लगत हे जी। का? हाँ जी। तोला खट्टा खाए के मन लगत हे? हाँ। ओ, सही बात हे। बुजुर्ग आदमी, सियान सियानिन मन बोलथे, शादी होए के बाद जब औरत ला खट्टा खाए के मन लगथे, त जरूर न कुछ, कुछ न कुछ तो मतलब रहिथे। रवीना? हाँ जी। अरे, अउ का चाही तोला? एला मोला बता। मोर बर ना? हाँ। अउ कुछ नहीं चाहिए, खाली मोर बर आमा अउ अमली। अउ सुनत हो का? बता ना। शहर में नींबू के अचार भी मिलथे ना? नींबू के? हाँ। ओहू पसंद हे। ओला भी लेके आबे। अरे, मैं तो अपन जान ला घलो गिरवी रख के मैं तोला नींबू के अचार, आमा के अचार, ये सब खिलाहूँ रवीना। हाँ जी, लेकिन जल्दी आ जाहू। जल्दी आहूँ, बस 4-5 दिन के बात हे, मोर आवत ले इंतजार करबे। कइसे बतावों तोला वो रानी, मोर मन के बात वो, मोर मन के बात। छूट जाही चाहे संगी जहुरिया, नहीं छूटे तोर साथ वो, नहीं छूटे तोर साथ। कइसे बतावों तोला वो रानी, मोर मन के बात वो, मोर मन के बात। छूट जाए संगी जहुरिया, नहीं छूटे तोर साथ वो, नहीं छूटे तोर साथ। कइसे बतावों तोला वो रानी, कइसे बतावों तोला वो रानी, जाए मोरे रात के। हे भगवान, मोला छोड़ के चले गे हवय। अउ यहाँ दाल चावल कुछ नहीं हे। अउ बोले हवय कि रवीना, अगर दाल चावल खतम हो जाही, तो ते दाऊ इहाँ चल देबे, अउ वहाँ से मांग के ले आबे, बोले हवय। मैं जाथंव दाऊ इहाँ, अउ जल्दी से मांग के ले आहूँ, नहीं तो मैं भूखन भी मर जाहूँ। तेकर ले जल्दी जाथंव, अभी टाइम हे, सुबह के बेरा हे। चलो, तो चलना चाहिए मुझे अपनी नया कारोबार की ओर। ये छोटा सा नहीं, बड़ा सा एक किराने की दुकान लगा करके हिल छत्तीसगढ़ वालों को 5 का चीज 75 में बेचूंगा। और ब्याज जिसे कहते हैं मूड़ से बड़ा आंख, 1000 का 5000, 5000 का 15, इसी तरह इस छत्तीसगढ़ पर राज करूंगा। तो चल, चलता हूँ। अरे, मैं तो दाऊ इहाँ ला देखे भी नहीं हूँ। तेकर ले मैं गांव के दीदी बहिनी भैया मन ला पूछ लेथों, अउ यहाँ से जल्दी जाहूँ। अउ ये गा ये भैया। काय हो? सुनत हस गा? हाँ। मोला दाऊ इहाँ जाना हे गा। ते सीधा रास्ता में चले जा, वो जगह में चौक जगह हवे ना। हाँ। वो हमें बड़े वाला दुकान हवे, वो हाँ। ओकरे दुकान हे। हाँ, ठीक हे गा, मैं ओकरे बर तुमन ला पूछत रही हूँ। हाँ। ले मैं जावत हूँ भैया। इही दाऊ हे जैसे लगथे। अरे, बहुत बड़े बंगला हवे, बहुत बड़े दुकान हवे, इही तो दाऊ जैसे लगथे। मैं दाऊ ला आवाज लगाथंव। दाऊ जी, दाऊ। हाँ, कौन जी? नमस्ते दाऊ। नमस्कार। बोलो, क्या बात है? सुनव ना। हाँ। मोला दाल चावल लेना रहिस हवे। अच्छा, दाल चावल लेना है? हाँ। तो ले सकती हैं। सुनव ना। हाँ। मैं गरीबहा के पत्नी हरंव। अच्छा। मोला 4-5 महीना होवत हे, मोला बिहा करके लाने हवय। ओ। अउ मोर गरीबहा हे ना, वो का कथे, काम करे ला बाहर गे हवय। अउ मोला बोलिस हवय, अगर दाल चावल खतम हो जही, तो दाऊ के पास चल देबे। वो दाऊ गरीब मन के दुख ला समझथे, तोला दे दिही। अगर मैं आ जाहूँ ना, त सब पैसा कौड़ी मैं दाऊ ला पटा दूहूँ, बोलिस हवय। ओकर नाम से पूछत पूछत आप मन की दुकान में आए हवं, दे दो ना दाल चावल एक हफ्ता के लिए। अच्छा, तो तुम्हें उधारी में दाल चावल राशन सामान चाहिए? हाँ दाऊ। अच्छा, उन गरीब की पत्नी हो? हाँ, आप तो जानत हव कि ये गांव में कोई नहीं है वैसे गरीब जैसे हमन हवन। अच्छा ठीक है, तो वो गरीब है ना जो पहले मेरे यहाँ काम करता था? हाँ। तो ठीक है, मैं तुम्हें एक सप्ताह की राशन सामग्री दे देता हूँ। हाँ दाऊ। लेकिन सुनो। काई? अरे हम वो साहूकार की एक बुरी आदत है। का? अगर एक सप्ताह से कहीं 7 रोज से 8 रोज हो गया, तो हम वसूली पर चले जाते हैं। नहीं, नहीं दाऊ, आप मन ला अपन घर आने बर नहीं पड़ी। मोर गरीबहा आही ना, त तुरंत आप मन के पैसा ला अमरा दिही। अरे, वो तो एक हफ्ता के बाद में आ जही, अब मोला मोर गरीबहा लेके भी चल दिही। तो ठीक है, ले सकती हो। दे दो ना। ये लो राशन। दाऊ जी। हाँ? मैं चलत हूँ। ठीक है। नमस्ते। नमस्कार। ये दे देख ले वो, जतका टेम ला निकले, ततका टेम ला मोर घर के कोतवाल ह कहाँ जाथे। अब ये टूरा रात दिन ला मन मउहा पिया के सुता देथे। घर म डौकी बर मया नइ हे, पड़ोसी बर मया जागे हे। अब आदमी का गोठ ला गोठियावंव भांची, तुहर ममा के बात ला। जेन गली म जाथंव, तेन गली म थू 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 होवत रहिथे मोर। ये गली म जाथंव त वो गली म हाँसथे, ये गली म जाथंव त वो गली म हाँसथे। कति दिन के बात ला गोठियावंव दीदी, जब ले कोतवाल ला बना के लाए, धर धर रोवत हंव मैं हा। एती जाथंव मन मउहा पियत रथे, ओती जाथंव त पियत रथे। का करिहंव भांची, कतेक दुख ला मैं सहत हंव वो। ये डौका ला पाए त मोर जिनगी पूरा खोहार होगे। जम्मो आरा परोसी के मन का कथे, अइसे कहिथे भांची, कोतवाली ला देख ले, कतका के सवांगा ला पहिर के मटक मटक रेंगथे, अउ ओकर डौका ला देख ले, पी के गली गली म कुकुर कस सुते रहिथे कहिथे। दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू। हाँ, दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू। सब टूरा भागत हे टूरी के पाछू मा, सब टूरा भागत हे टूरी के पाछू मा। दुनिया हे, ये दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा। दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा। ये कोतवालिन हा, मैं जतको बेर आथों, तो घर में नहीं रहा। हाँ? आज ओकर मजा बताहूँ आज। आई बने बने दीदी, बने राखथे तुला भैया। हमर घर के दुख ला का बतावं वो, रात दिन रोना ला रोवत हंव मेहा, जतका दिन ले दरुहा ला पाए हंव तब ले। ए दौड़ दौड़ के सरपंच घर जाथे। अब काबर जाथे, का करे बर जाथे? आज ओला इतना मारहूं, इतना मारहूं, इतना मारहूं, ओला एको कन नी पीरा। अरे आज, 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 हैं? कैसे भाटो? बने, बने। तुलेश बंजारे। हैं? तोर मुहूं ला दे देख तो छुछमुहा। कहाँ गे रे डौकी? कहाँ गे हस कहाथे? बने बने दीदी, बने राखथे भैया हा। असना थोड़ी ना सिखा के मारथे। धरे हे मोबाइल टूरी मारत हे इशारा, पहने हे मोबाइल टूरी फुले गली पारा। धरे हे मोबाइल टूरी मारत हे इशारा, पहने हे जींस टूरी गली फुले पारा, पहने हे जींस टूरी फुले गली पारा। ये जीव ह मोर गवा गे संगी पैसा के भराई मा, जीव ह मोर गवा गे संगी पैसा के भराई मा। दुनिया हे, ये दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा। सब टूरा मुहा गे संगी टूरी के पाछू मा, सब टूरा मुहा गे संगी टूरी के पाछू मा। दुनिया हे, ये दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा दुनिया हे दीवाना रे, मोबाइल के पाछू मा। ए मामी, ए मामी, तुम्हार बेटी ल देखे हो? हैं? कहाँ हे वो? जा गिर जा छुछमुहा, गिर जा। रात दिन पी खा के सुते रही। साले डौकी। ये दाई, ये दाई, ये कैसे देख डारिस मोला वो? ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। कहाँ जात? कहीं नहीं जोड़ी, कहीं नहीं, कहीं नहीं। एती आ, एती आ। हैं? कहाँ? ये दाई वो, तोर पाँव परत हँव दाई। तैं बने चिन जान के दमांद नहीं खोजे रहे वो। नहीं, नहीं, ये जोड़ी, तोर पाँव परत हँव गुड्डू के पापा। झिन मारा मोला आधा सीसी ला। ये दाई वो, मैं कति दुख ला गोठियावाँ दाई। तैं बने खोज खाज के दमांद नहीं ढूंढे रहिते वो। कभू काल के एक ठे बिहा डारे हे त दाती उच्चा के ला। अउ मन पी के देखा त कैसे गर्रा धुका कस बरसाथे तेला। ये हा कोन हे? कोन हे? नहीं चिन्हा ता? हमर फूल दाई हे बे। तोला शरम नहीं लगे वो? साले। हमर दाई जगह गोठियाथे त फूल दाई हे कहाथे। अतके का तुला दारू के नशा चढ़ गे हे। हैं? कोन हे रे, चिन्हा तो बने? ए, सास बन। पाँव परत हँव। नहीं हो, अतके कस पियत खावत हा, लोग लइका मन कहाँ हे, चिंता करत हव? हैं? लोग लइका मन कहाँ हे? साले मैं तोला मैं का कहाँ वो? कति दुख ले गोठियावाँ ये डौका खकुरा के बात ला। तोला ये देख तो दतका ऊंचा के डौका पागे। हाँ। एकरो रंगा चाला देख ले। एती जाथा त वो दीदी हाँसथे, एती जाथा त वो दीदी हाँसथे, एती जाथा त भांची मन हाँसथे। मामा हाथ के कस पीथे, अउ कोतवालिन मामी ला कतका का ठठाथे कहथे। मैं तोला शादी करके आने हँव। त का कमी करिस हे मोर दाई में? गखुरहा। तोर दाई मोला सुस्की दुहूं कहे रहिस। एके ते सुस्की ला कहिथा हो। मोला आज तक सुस्की तो सुस्की। नहीं, काला सुस्की कहिथे? सुते बर खटिया नहीं दिस। नहीं दिस हे। आ मोर दाई घर के देख ले, जतका सवांगा ततका मोर मइके के। कहे हा तोर मइके के? ये सबो सवांगा मोर मइके के हो। तोर घर में एक ठा टिकली के कमी नोहर होगे मोरा। ये जमो ला मोर दीदी, मोर बहिनी, मोर भाई, सबो मोर पूर्ति ला करत हे। तोर भाई मन पूर्ति करत हे? त कोन करत हे? तो एक काम करबे। काय? ई बखत जाबे तोर भाई बर रही जाबे। नहीं हो, त 10 एकड़ खेत ला सरकारी पा गे हे, त वही पैसा के मंद पी के गली गली में कुकुर कस किंदरत हे। मैं कुकुर? नहीं हो, बात ला पैसा नहीं हो। ये गुड्डू के पापा ओसना नो हे। साले मोरे को कुकुर बोलता है रे तू। 10 एकड़ खेत ला दे सरकारी, ओकरे पैसा के बल में पियत हे कहत हंव। 10 एकड़ खेत हावे, ओला बेचे होते मेरे, वो तो हावे वो। कहाँ हे वो खेत, कहाँ हे? अउ दोनों झन थरहा जगह हन, चिखला मताए हन खून खून के। हाँ। हैं? हाँ। अउ इतना धान होइस, इतना धान होइस। हाँ। पानी ह छोड़ दिस। पानी छोड़ दिस। धान ह सब पट पट ले मर गे। हाँ। अउ ये जतका जामे हे ते काय जानथस? काय? ये भसकटिया हे। भसकटिया हे। मैं तुंहर बिगन, मैं काला देख के रहि जाथंव, तेला मत जानथा दीदी हो। मैं कब के डौका ला छोड़ के मइके मा बइठ जातेंव। ये दे दे लइका ला देख के मैं रहि जाथंव, ये दे दे ना। ए। चल बेटी, मैं तो आवो। ये नहीं पोसही तो मैं पोसिया बेटी, चल। ए, नानी। चल बेटी, चल, चल। ये जगह बैठ, ये जगह, ये जगह। पिया देना रे। तोला का करे बर हे? अब ते नहीं पियाबे तो मैं पियाहूँ आज। ते पिया दे रे। हैं? नानी वो। चल बेटी, तोर ममा ला कहिहा, तोर बर बने बने स्कूली वाला ड्रेस ले दिही। चल, चल, ये जगह दे बैठ, चल बेटी। अउ यह कहाँ हे रे बाबू? कोन ला हो? ये टूरा हा संगत में बिगड़त हे। ये दे ओढ़ के बैठे हे, नहीं देखाता? अतके का जाड़ में, एक स्वेटर तलक ला नहीं ले, साल पड़ोसी के लेके दे ओढ़े हे भाई। तोला स्कूल जाबे कहे रहे, स्कूल काबर नहीं गए रे बाबू? नहीं हो, रात दिन पी के लइका ले इसने डरवाहा त बन जाथे। तुहर देख के देख तो कैसे थर थर कांपत हे। अउ ये तो संगवारी हे। श्रीदेवी ला चापथो ना। साले हो। ये घकुरा गतर के लइका ला काबर डरवाथा, देती तो आवा मोर जगह। अरे, लइका ला ना दबा के रखना चाहिए। काबर? एला देख के मैं थर थर कांपथा दाई दीदी हो। हमर सब चीज रहा, लेकिन एसरा ना मतवार डौका कभू झन रहा। हमर बाप हमला दबाइस, तो मंद पिए बर सीखेन। नहीं हो, त तुहू लइका ला दबावा, गांजा पिए ला सीखी। अच्छा करबे बेटा। अच्छा करबे कहिथस, घकुरहा नहीं तो, तती तो, तती बैठ। गांजा कुहरा तो ए बेटा नहीं लागे, भर कम पीबे। गली जुआर दीदी हो, ये बेलहीन पाम गढ़हीन कथे मोला। त मैं कहिथंव, गुड्डू के पापा ह त मोला कैसे हाँस के गोठियाइस कके, का होगे कके तीर म जाथंव। ये कहिथे, आज मन ह जादा होगे रे पामगढ़ी, कुछु बने चीज रांधे हस। त मैं कहिथंव, टमाटर लाय ह गुड्डू के पापा, त लाय हंव, धनिया लाय हंव, लाय हंव, मिर्चा लाय हंव, लाय हंव, सबो चीज ला लाय हंव। अउ रांधे बर काला कथे, सुस्की ला। त मैं कहिथंव, हमन दिसंबर मानथन हो, ओला नी रांधे, रखिया बरी ला रांधे हंव कहिथंव। त ये डौका ह मार डंडा ला देख के गली, गली, गली कुदा, कुदा के मारत हे भाई। तोला इतना मारूंगा ना, लेकिन एक ठन बात रे। का बात हे वो? ये दाई, ये दाई, ये दाई। मैं जतको पिए रहा। कैसे? मैं तोर तीर में जाथों, तहाँ कैसे मोर निशा कम हो जाथे। अरे पिएच रहिथा तभे तुहर मया ह मोर ऊपर आथे। क्यों ना? नी पिए रहे त आने के चाली चुकरी में डूबे रहिथा। एको पिए रहे ले ना। आवा ना। पिए तीर में आवा तो थोकन। सुन ना। कैसे? पिए रहे ले हिम्मत आथे, ताकत। अउ नी पिए रहूं तोला कोनो मार दूं के ले मोला चबक दे। नहीं वो, तैं इकरे पियाय ला, तैं पीबे इकरे पियाय ला। ना जी भाटो, मजा आथे दारू पिए ले। ये मन मउहा ला झन छोड़ देवा हो, लइका के बनौती ला बढ़ावा, अभी नोनी बाबू मन बाढ़त हवय। अच्छा। अब मन ला छोड़ा गुड्डू के पापा। ए मोला सिखाबे। ये दे कहीं गुस्सुल कहिथंव, चट ले मुंह ला जबान ला लड़ाय ला चालू हो जाथे। मैं कुछु कहत हंव, ते तुंहला तो सोच के कहत हंव हो। नहीं, सही बात हे। आज के बाद मैं दारू नी पियंव, भले मंद ला मुंह में डालहूं। त मंद अउ दारू का होथे? हैं? मंद अउ दारू का होथे हो? दारू ह स्पिरिट के, मंद ह मउहा के। नहीं, त तुंहर क्षेत्र में जहाँ ना, त जेबरा ओ का उल्लू का का कथे तेला पी ला सब ला। एक काम करबे का? कैसे? अब मैं पीथों, एक झन हो जाथों। तहूं पीते के ले मजा आतिस। चलो, कैसे कैसे गोठियाथस? हमन नी पियन। सुनत हस? कैसे? लइका मन ला अच्छा रखबे। ते कहाँ जाबे? मैं? हाँ? अउ हमन गांव के कतवाल अन। हाँ। अउ गांव ला देख रेख करना हमर काम हे। हाँ। गांव में का होथे, कैसे होथे, एला देखना जरूरी हे। सही बात हे हो। तो एक काम कर, मोर पाछू पाछू आ, मैं आगू आगू जात हों, अउ गांव ला थोड़ा हाका पार देबो। काबर? सब सावचेती होके रही। लेवा ना चलत हंव। ले आओ, जल्दी आ। ओ, ये दे, ये दे, ये दे। सुनो गांव वाले, तरिया के मछरी मारना सख्त मना हे। अउ अगर पकड़ा जाही, का हे? मछरी मारही तेला। अगर पकड़ा जाही तो 1000 दंड अउ गरी खेलई चालू रही। दारू पीना सख्त मना हे, मोर छोड़। नहीं, तू काबर पीहा? तुहरो ला बंद करवावा। हाँ। निशा तू नी छोड़िया, मैं पिए ला चालू करवा। दारू पीना सख्त मना हे। अगर पकड़ा जाही तो 1501 रुपया दंड। मंद पियाई चालू रही। बस्ती में जोर पर रेंगना सख्त मना हे। अरे, अरे, नहीं होना, हम कतवाल हैं गांव के। बस्ती में जोर पर रेंगना सख्त मना हे। टूरी टूरा बातचीत करना सख्त मना हे। अगर पकड़ा जाही, 25,001 रुपया दंड। उड़हरिया भगई चालू रही। तोला कोने कोतवाल बना दिस? कोने बना दिस हो? गांव वाला। दई, इसने हंसथस ना, मैं ईमान से तुंहर ऊपर मया छलकत रहिथे भैया। तब ले तो चुमे बर भुला गे रे। ए, छी दई, कैसे कैसे गोठियाथस। अब ए काजल, काजल, ले दे काजल, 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 मोर बर काजल, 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 मोर बर काजल, काजल, दिखावा होगे तोरे प्यार मा। मया मोला नइ करस गा दीवाना, मया मोला नइ करस गा, मया मोला नइ करस गा दीवाना मोर, मया मोला नइ करस गा। काजल, काजल, ले दे काजल, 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 मोर बर काजल, काजल, दिखावा होगे तोरे प्यार मा। मया मोला नइ करस गा दीवाना मोर, मया मोला नइ करस गा, मया मोला नइ करस गा दीवाना, मया मोला नइ करस गा। मुचकी मुचकी तेहा हांसे, मया मा मोला फंसाए, हाथ मा मेहंदी लगाए, मया ला मोर जताए। मुचकी मुचकी तेहा हांसे, मया मा मोला फंसाए, हाथ मा दिल बना के, मया ला मोर जताए। मया मोला नइ करस गा, दीवाना, मया मोला नइ करस गा, मया मोला नइ करस गा, दीवाना मोर, मया मोला नइ करस गा। ये दाई, कइसे करथा हो? एक काम हे। का काम हे? चल, वो बोर वाला खेत डहा जाबो। हाँ। का बा बेंदरा मन ह ना, जतना रहे लाखड़ी तिवरा ला, हाँ। सब ला नाश कर देथे। अइसे? आज रात अउ दिन उठ के सुते रहबो। चला, चला। चल, चल। लेवा ना भागा हो। हाँ, चल। चल, लाने रहे होती, लेके आए रहे होती, दाल चावल तो खतम होगे, अउ अभी तक हमर गरीब ह आए नहीं। एक हफ्ता के बाद आवत हूँ अउ तोला लेके चल दूँ बोले हवे। अउ आज तो 2 महीना भी होगे, अउ अभी तक आए नहीं। न जानी काम पइस धुन नहीं पइस, तो मोला ले बर नइ आइस हवे। अउ यहाँ दाल चावल कुछ नहीं हे। जाथंव, फिर से दाऊ के पास जाथंव अउ दाल चावल लेके आ जाहूँ, ओकर खतम होती तक मोर गरीबा आ जही अउ मोला लेके चली जही। दाऊ, नमस्ते दाऊ। नमस्कार। एकन चबक दे तो रे। अरे, अच्छा, ये तो गरीबा की पत्नी है। हाँ। शायद पैसा देने आई होगी। नहीं दाऊ, मैं पैसा दे बर नहीं आए हवं। मोर गरीबा हे ना, वो आज तक आए नहीं हे। ओकर नाम से दाल चावल खतम होगे, ओकर नाम से फिर से मैं आए हवं दाल चावल ले बर। एक बार अउ दाल चावल एक हफ्ता के लिए दे दे तो अच्छा रहितिस। अरे क्या? अरे, इतनी स्मार्ट, इतनी खूबसूरत, पहले आया तो इसका शक्ल ही नहीं देख पाया, लेकिन आज, अरे गरीबा की पत्नी, माई कसम, इतनी ब्यूटीफुल, ऐसी लड़की की तलाश में आज तक हम कुंवारा रह गए। ऐसी लड़की अगर हमारी साथ होता, अगर हमारे पास रानी होती, तो हमारा लाइफ ही सुधर जाता। ऐसी लड़की की तलाश में तो आज तक हम कुंवारे पड़े रहे। चलो, इनसे तो बात करते हैं, देखते हैं। दाऊ जी। हाँ, बोलो जी। दे दो ना, मोला जल्दी जाना हे। अरे बेरा भी होवत हे, मैं जल्दी लेके जाहूँ अउ मोर बर खाना बनाना हे। अरे वो मैडम। हाँ। क्या मैं तुम्हारा नाम जान सकता हूँ? दाऊ, मोर नाम ला आप मन काबर पूछत हव? अरे तुम्हारा नाम पता नहीं होगा तो मैं अपनी डायरी पर लिखूंगा कैसे? अच्छा, मोर नाम रबीना हरे। रबीना? हाँ। ओह, स्वीट नेम। अरे वाह, जितना खूबसूरत इसका चेहरा, उतना ही खूबसूरत इसकी नाम। अरे वाह, चलो, तो कम से कम इसे तो अपने घेर में लाने की प्रयास करता हूँ। अगर ये एक झोपड़े पर रहने वाली, अगर मेरे महलों पर आ जाए तो माई कसम, मेरे महल का नक्शा ही बदल जाएगा। ओ रवीना। हाँ दाऊ जी। अरे, तुमसे एक सलाह की बात करता हूँ। अच्छा, का बात हे, बोलव ना दाऊ। अरे, इतनी स्मार्ट हो, इतनी खूबसूरत हो, पर भी एक गरीब की जिंदगी जी रही हो। दाऊ, ये हमारा नसीब है। मेरे पति गरीब हैं, मैं उनके पति गरीब हूँ। ओमे का हे? अरे, अरे, जिस गरीबा की बात कर रही हो ना, पता है ना, वो तो सिर्फ तुम्हें 15 दिन की मोहलत दिया था। क्या? अगर आना होता तो आ जाता वो। पता नहीं, बस 6 से 7 माह हो चुका है। अरे, हो सकता है कहीं मर गए हो, सड़ गए हो। नहीं, नहीं दाऊ, ऐसे मत बोलिए मेरे पति के लिए, ऐसे मत बोलिए। अरे, ऐसे गलत शब्द मत बोलिए दाऊ। मेरे पति, मेरे पति जरूर आएंगे, मुझे लेकर जाएंगे। मेरे पति जरूर आएंगे, ऐसे मत बोलिए दाऊ। अरे, आना होता तो आ जाता, पता तो है ना। अरे, इतना दिन हो गया। अरे, हम कहते हैं, अरे, इतनी जवानी है। दाऊ, जितना दिन तक मैं जिंदा हूँ दाऊ, तब तक मेरे पति जिंदा है, और मैं मर जाऊंगी ना, उस दिन मेरे पति भी मर जाएंगे। नहीं दाऊ, ऐसे मत बोलिए दाऊ। ला, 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 ला। अरे रवीना। हाँ दाऊ। अरे, हम सीधी तरह से बात कर रहे थे, हमारी बात समझ में नहीं आ रहा है ना? नहीं दाऊ, क्या बोलना चाहते, बोलो ना। अरे, बात सीधी है पगली, जब से हमने तुमको देखा ना, अरे, तब से तो हम तुम पर मर मिटे हैं। नहीं दाऊ, ये क्या बोल रहे हो दाऊ? अरे। मैं एक गरीब की पत्नी हूँ दाऊ। अरे, औरत की एक बार शादी होती है दाऊ, और तुम बोल रही कोई ऐसे? दाऊ, तुम बड़ी आदमी हो, बड़ी आदमी को ऐसे बातें करते हुए शोभा नहीं आता दाऊ। अरे, अरे, हम बड़े आदमी हैं, इसीलिए तो हमें जो भी बोलते हो शोभा देता है, क्योंकि हमारे पास धन है, दौलत, पैसा है, रुतबा है, समझ गई ना? हम साहूकार जो भी बोल दे, हमारी बात सत्य होता है। नहीं दाऊ, मैं गरीब की पत्नी हूँ, गरीब के यहाँ बहुत अच्छी तरह से ठीक हूँ दाऊ। मुझे दे दो दाऊ, 2-4 दिन के लिए दाल चावल दे दो दाऊ, मैं यहाँ से चले जाऊंगी। मैं तुम्हारी पाँव पड़ती हूँ दाऊ, मुझे दे दो। अरे, अरे, हम तो तुम्हें सड़कों से उठाकर महलों में रखना चाहते हैं। ओए रवीना, अरे, तुम्हारी जगह हमारे पैरों में नहीं, अरे, हमारे दिल में है यार। ऐसे मत बोलिए दाऊ, ऐसे मत बोलिए, भगवान के लिए ऐसे मत बोलिए। अरे। भगवान, मैं कहाँ जावां? अरे, मैं मोर पति मोला छोड़ के चले गे हवय, अउ ना जाने, ना जाने वो कब आही, अउ मैं ओकर इंतजार करत हवं। नहीं, लेकिन वो जल्दी से आ जाही। अपन रवीना ला छोड़ के वो कभी नहीं जावय। दाऊ, तैं मोला दे दे दाऊ, मोला घर जल्दी जाना हे, दे दे मोला। अरे, इतना बार बोल रहे थे, समझ में नहीं आ रहा है तुम्हें? तो सुन, अरे, हम तुमसे प्यार करते हैं। क्या? अरे हाँ। नहीं, ये सब कुछ पाप है दाऊ, पाप है। मैं शादीशुदा औरत हूँ और मेरे साथ ऐसे बात करते हो, आपको लज्जा नहीं आती क्या? अरे, अरे, लज्जा तो हमें बहुत आती है, लेकिन तुम्हारी इस हुस्न की मलिका को देखकर ना, अरे, हमें प्यार आता है, प्यार। ऐसी गलत मैं करना नहीं चाहती दाऊ, मैं ऐसी गलत काम करना नहीं चाहती। मैं सिर्फ गरीब की हूँ और गरीब के ही रहूंगी। मैं तुम्हारी कभी नहीं होना चाहती। अरे मेरा नहीं होना चाहती ना, तो सुन, मेरे जितना रुपया पैसा, धान, राशन की सामग्री लिए हो ना, उसका पैसा इस वक्त रखो। क्या? और मेरे दरवाजे से भागो। नहीं दाऊ, मेरे पास तो थोड़े से भी पैसे नहीं है। मैं कहाँ से लाकर दूँ? मैं कहाँ से लाकर दूँ इतने पैसा? मेरे पति आ जाएंगे ना, तो सब कुछ मैं दे दूंगी। मुझे दे दो दाऊ। हे भगवान, अगर मैं ये पैसा नहीं दूँ एला, तो मोला ना जाने कुछ भी कर सकथे। अगर मैं एकर पत्नी बन के रहूं, वो भी नहीं बने। मैं का करंव? अरे, मोर गरीबा भी आ जातिस, तो मैं यहाँ से चले जाता। अगर मैं एकर बात नहीं मानूं, तो ये मोला कुछ भी कर सकथे। अरे पैसा, मोर पास तो एक भी पैसा नहीं है, एला मैं पैसा कहाँ से देवंव? नहीं, ओकर ले मैं एला कुछ बहाना बना के एकर बात ला मैं बहलाथंव, तब मोर जान बचही और मोर इज्जत भी बचही। हे भगवान। दाऊ। हाँ। आप मन जो बोलत हो ना, हाँ। वो माने बर मैं तैयार हवं। मोला अपन पटरानी बनाना चाहत हो ना, अरे हाँ। तो माने बर मैं तैयार हवं, लेकिन एक मोरो भी शर्त है। अरे क्या शर्त है, बोलो। दाऊ, मैं शंकर भोलेनाथ के बरत रखे हवं। हाँ दाऊ, मैं शंकर भोलेनाथ के बरत रखे हवं अउ मोर बरत अभी पूरा नहीं होही। अरे मोर बरत 2 महीना तक पूरा भी नहीं होवय, ओकर बाद में आप मन मोला अपन पटरानी बना सकथो। अउ मोर बरत पूरा नहीं होने तक ना मोला कुछ कर नहीं सको। अरे। ये शर्त मंजूर ही आप मन ला? अरे तुम्हारी हर शर्त मंजूर है। अरे तुम जैसे हुस्न की मलिका को पाने के लिए, अरे आज तक हम कुंवारे पड़े रहे। अरे तुम्हारे जैसे ना कहीं भी हमें नजर नहीं आया। तो तुम 2 माह तो क्या, अरे तुम 2 साल भी बोलो, हम इंतजार करेंगे, क्योंकि ना, अरे तुम ऐसे हुस्न की मलिका हो जिसे हम देखने के लिए तरस गए थे। हे भगवान, मैं तो झूठ बोल दियों। अगर मोर गरीबा उतना दिन तक नहीं आही, तो मैं का करूं? अरे, मैं मर भी नहीं सकूं, ना जी भी नहीं सकंव। काबर कि मोर गरीबा के बच्चा, मोर गरीबा के बच्चा मोर पेट में पलत हवय। अगर मैं अपन जान दे दूं, तो वो बच्चा भी जान से चले जाही। नहीं, नहीं, अरे इतना बड़े पाप मैं नहीं करंव। मोला पूरा विश्वास है कि मोर गरीबा जरूर आ जाही, जरूर आही। हे भगवान, तैं मोला माफ करबे भोलेनाथ, मैं तोर सहारा लेके ये सब कुछ करत हवं, तैं मोला माफ करबे। दाऊ जी, ये बताओ, मोला का काम करना हे? अरे, अरे, सड़कों से उतर कर महलों में आ चुकी हो, बस इतना समझ लो कि हमारे दो टाइम का खाना बनाना और यहीं रहकर के खुद भी खाना। ठीक है दाऊ। सुन रही हो? हाँ। अरे रवीना। हाँ। अरे लिखता हूँ खत खून से, अरे लिखता हूँ खत खून से, स्याही न समझना। अरे मरता हूँ तेरी याद में रवीना, अरे बेवफाई न समझना। तोर बिना माने नहीं तो माने वो, मोला तैं अपन बना ले वो। जिनगी बंधा गे माया डोर, तरसाए मोला घेरी बेरी, घेरी बेरी ओ। तरसाए मोला घेरी बेरी, घेरी बेरी ओ। तो माने वो, मोला ते अपन बना ले वो। तोर से बंधा गे माया डोर, तरसा गे मोला घेरी बेरी, घेरी बेरी ओ। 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 झूमर के नाच जाथे मन हा मोर। ला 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 ला। तोर बिना जिंदगी मा कुछु नइ मोर, आके मोर जिंदगी कर दे अंजोर। ला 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 ला। जब जब देखों चेहरा ला तोर, झूमर के नाच जाथे मन हा मोर। तोर बिना जिंदगी मा कहीं नइ मोर, आके जिंदगी ला कर दे अंजोर। तोर से बंधा गे माया डोर, तोर से बंधा गे माया डोर, तरसा गे मोला घेरी बेरी, घेरी बेरी ओ। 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 तोर बिना मने नइ तो माने वो, मोला तैं अपने बना ले वो। तोर बिना मने नइ तो माने वो, मोला तैं अपन बना ले वो। तोर ले बंधा गे माया डोर, तरसा गे मोला घेरी बेरी, घेरी बेरी ओ। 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 अरे इसी को कहते हैं, अरे वाह क्या माल है, टमाटर जैसी गाल है। अरे चूमने का तो दिल करता है यार, मगर इज्जत का सवाल है। ये रवीना। हाँ दाऊ। तो तुम ना फिलहाल खाना बना लो। ठीक है दाऊ। हम जा रहे हैं वसूली पर, और कहीं घर में बोर लग जाए तो हमारी बंगले की तरफ घूम कर आ जाना। हाँ दाऊ। ठीक है ना? ठीक है। तो ठीक है, हम चलते हैं। हाँ। हे भगवान, आज तो बचा लेंव मैं। अब अगर लेट ऐसे होते जाही, तो मैं अपने आप ला कब तक बचात रहूं? अउ कब तक ऐसे जुलुम ला कब तक मैं सहत रहूं? हे भगवान, मोर गरीबहा ला जल्दी से मोर से मिला दे भगवान, मोर गरीबहा ला जल्दी से मोर से मिला दे। मोला बोले हे कि बंगला तरफ घूम के आ जाबे अउ वहां से कुछ साग सब्जी लेके आ जाबे बोले हे। जल्दी जात हूँ बंगला तरफ अउ साग सब्जी लेके आ जाहूँ। अरे, ऐसे मोला लगत हवय कि अरे मोरो दिन भी आज लकठिया जावत हे। मोला तो ऐसे लगत हे कि ओतना दूर पैदल कैसे जाहूँ। मोला थोड़ा थोड़ा कभी कभी मोर पेट में दर्द भी होथे। जाता हूँ जल्दी से, वरना बहुत लेट हो जाही। अरे कोतवाली, कैसे अंधियार अंधियार में जाता बे? ले बने पिया दे, पेट भर अउ छोड़ दे। त तोर बिना तो मोर मन नइ माढ़े, त कइसे करहूं? मोर सही डौका नइ पास रे। तोर सही डौका नइ पास ओ। तोला छोड़ के बनातेंव ना, तब कैमरा वाला ला बना लेतेंव कब के। बसना क्षेत्र म चल देबे ओकर। हाँ। साला। कोन? ये दे, इच्छा नइ सुहावय मोला। रात दिन मारे पीटे ले गोठियात रहिथा। बस्ती में का होथे सुन, जानत हस? का होथे दई, हमन नइ जानन, हमर लइका सुखा मजा के। बेटी, सुत जा बने, सुत जा। बाद में आहूं, तेकर खवाहूं पियाहूं तोला। बड़े एक ठक दरगा बेंदरा आय रहिस। ई रानी के रोगहा बेंदरा हा, सफ्फा बारी लू जाय। चला ना मारबो, चला, चला, चला। बेटी आ ना रे। तू तो बेंदरा आहे कथा। सुनत हस? का होगे? अब वो गरीबा के ओकर डौकी। रवीना? हाँ, रवीना, रवीना। हाँ। त वो गऊ हे ना? गऊ नइ ओ, दऊ कहिथे। हाँ, दऊ हा। वो बिहारी बाहर ले आय ते? बे, तोला मालो माल कर दूहूं। पैसा में सुताहूं। मोला? तेह पैसा में सुताबे? चल ना त भागबो दूनों झन। एकरे सन। तू तो कहे पैसा दिही कहिके ओ, मैं दौड़ गे रहेंव कतका टन दिही कहिके। हाँ, वोला का कहत हे जानथस? का कहत हे अइसे? तोर गरीबा नइ हे, वो नइ आय। ते मोर पटरानी बन जा। ओ बिहारी हा, आय हमर देश म ते हा। बाहर जगह ले आके हमर ओ नोनी ला, रवीना ला कहत रहिसे। हैं? त का कहिस नोनी हा? त मैं चुपचाप सुनत रहेंव। रात रे का अइसे कही, अइसे कहिके। त सुंघत रहे, काला ओ, सेंट लगाय रहिसे। सुनत रहे रे डो। सुनत रहे कहा ना, तू तो का का गोठियाथस समझ नइ आवय। कहा, ओ नोनी ह कइसे कहिस जानथस? कइसे कहिसे? अब इज्जत बचाना हे ना भाई। हाँ। तो मैं हा भोलेनाथ के बरत रखे हूँ। ओ नोनी कइसे? उपास हूँ मैं हा 2 महीना तक ले। 2 महीना के ओ पार तोर पटरानी बन सकथों, अउ 2 महीना के ये पार मैं पटरानी नइ बन सकूं। ओ नोनी कइसे? अगर ओकर संग प्यार करही, ओकर संग शादी करही। हाँ। शादी लड़की मन के एक बार होथे। होथे? दोबारा नइ होय। नइ होय। होथे ना? अउ अच्छा नारी रही तो एक ले दू नइ होय। ओला कथे पतिव्रता नारी। हमला कोनो कहि दिस तो, कोतवाल, हम कब भाग जातन गाड़ी मोटर में बइठ के ओती राजीव सही। तुंहर तो घराना हे उसने। नहीं हो, तुंहर मया ला देखना चाहत हूँ, मोर बर कतका कस मया करथे। हम पहिली भागना रहितिस ना कोतवाल, हाँ। त लोग लइका नइ हो रहितिस, त भाग जाते छोटे कुटी के डब्बा पास जाते। आ दू ठा लोग लइका हो गए, कहाँ छोड़ के जाबो वो? सुनत हस? से? आओ। मोला नइ भुलास ना? नइ भुलावंव जोड़ी, तोरे न दक्के दक्के मेछा ला कटवा के कपार, ये चुनर के रखे वो। सुन ना। एकदम मया करथों ना तोला। महूं भारी भक्कम मया करथों यार। भगवान कसम। कसम, मैं कइसे? तुहर कसम खा के कहत हंव। अउ मैं तोर कसम खा के कहत हंव। मैं तोला बड़ मया करथों। महूं करथों मोर जोड़ी। अब मैं कइसे दिखथों रे? ए, ये तो बुड़का भैया का दिखत हे। हाँ? अच्छा। कहिए, मैं तो रानी मुखर्जी का दिखती हूँ। तेरा कइसे दिखत हे? कइसे दिखत हंव? जर्सी गाय से। चुप रे! जर्सी गाय से ही दिखत हे। झन भुलाबे मया ला तैं। ये कोतवाल! हाँ हो, तू एती बैठा, मैं एती बैठा था। नहीं, मैं तो ये मैं कोनो झी नहीं कहा, मैं ये करा बैठा था कोतवाल। कति बा, कति बा? ये भारी शक्ति भांची, एकरा बैठ जाओ। ले भाई, जगह बैठ जात हूँ। एक ठा मोरो बर इसने सैंडल ले देता, का होती मरही? हे नहीं। बोला तो नहीं कि बंगला से साग सब्जी लेके आ जाने बोली। मैं जल्दी से घर जाता हूँ, नहीं तो वो पीरा तो पेट की दर्द है बढ़ती जावत ही। अब कैसे इतना दूर से चली जाऊँ? हे भगवान, मैं तो रेंगे में भी नहीं सकत हवं। और यहाँ कोई भी नहीं है, मैं कोन ला बुलावा और काकर साथ में जावा? हे दाई, आई। हे भगवान, यहाँ कोई दिखाई नहीं देवत, मैं कोन ला आवाज लगावा? का हो गे हो? ये का चोरी कोनो ला गोठियारा फिर था, तब पे आवाज आ जाथे। कोई हवा का नहीं हो। ए कोतवाल, ये दे। मुनी मन जगह गोठियात हवा बनी, सुघर मजा की। ए दाई। कोई हवा का नहीं हो। ये गुरु के पापा। देखा तो बारी बाहर का चले हो। ओ, गरवा है ना? दादा, चेहरे का चेहरा थे। वो दे टूटी का गरवा मन पेले हे। वो दे, वो दे, वो दे। अरे बाजे भाई। ये दे बछवा मन, बछवा मन। रहा तो। बोले बच्चा। ये का चिल्लात हो? अरे ये तो कोनो नोनी पिलाए हो। ये टूरी खाए खाए करे हे। पेट नहीं पची ता पेट हकरारी मारत हे। ये रातो में चेक करा था। ये का हो गया? का हो गया बेटी तोला? का हो गया? चले का हो गया धन्ना? मोर पेट में बहुत दर्द होवत हे दाई। बेटी, भगवान बढ़िया रखी बेटी, का हो गया? मोला बचा ले दाई। नहीं बेटी, वो रहता मैं चिंता मत कर बेटी। ए, पूरी। चुप रह, चुप रह बेटी। हमारे देवरा भाजी खाए। अभी पची एक अभी आ जाता, मोला बचा, मोला बचा। चुप रह ना। मैं कछु नहीं जाना, चल, नहीं पिया के दौड़ देगा। आ जा, हाँ, देह में है, देह में। देह में है, वो डिलीवरी होने वाला है, पेट में है। लइका? लइका होने वाला है। छू के देखो, चुप रह। जा तो डॉक्टर ला फोन कर क्या? मोला बचा ले दाई। चुप रह बेटी, चुप रह। सबर कर, भगवान सब ठीक ल करही। ए कोतवाल, एकर चेहरा देख के मोला भारी दुख लागत हे कोतवाल। चुप चला। ए नोनी, चेत कर, चेत कर। चेत कर। तोर बल्ले बल्ले रे नोनी, हमन तो देखइया छन। ए कोतवाल, जावा तो, ओ घर में मोबाइल तो माढ़े हे। ओ उहाँ ना, पायल मैडम जगह फोन कर दिया, पामगढ़ से आए हे तेकर जगह। हाँ, हाँ, हाँ। हाँ? हाँ, हाँ, मैं जात हूँ। ये गरियाबंद में खोले हे नवा, हाँ। जरा, जरा लगा। मोबाइल लगा। चोरा के रखे। भांची मन। चोरा दे, अब चोरा है। चोट्टी बने, चोट्टी बने। चुप रे, जल्दी फोन ला कर दी, ताने ताने गोठियावत हे। साला मार तो कर। मोबाइल ला मोबाइल लगे नहीं देखा था। हमरे घर के मोबाइल ला पाते हूँ मरी भांची मा। मोबाइल। नवा ले नहीं सका। मोबाइल का तो कपाट में देख के उठा देना पड़े। लेवा फोन ला लगावा। 11 56 68 84 63 92 201। डायल କରାଯାଇଥିବା ନମ୍ବରଟି ଅମାନ୍ୟ ଅଟେ। ଦୟାକରି ये देखो, मोर मइके ले जोरदार हे, तुहला पटक दिया। साला अमान्य अटे कहा थे तो? नहीं, तुहर खरीदे रही तला गे, वो तो मोर मइके ले लाए थे वो। ए, हीरा कर, चल। ओमा लगावा। ये देखा। एयरटेल, एयरटेल में लगावा, एयरटेल में। साले एक जो आगे है हमारे घर। अच्छा, सब मोबाइल धर चले आने। देख ला, कहाँ के मन। हाँ, हाँ, अभी लगी, अभी लगी, हाँ। हाँ, 68, नहीं, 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 78 54 84 68 76। ଆପଣ ଯେଉଁ ନମ୍ବରରେ ସମ୍ପର୍କ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତାହା ଏବେ ସୁଇଚ୍ ଅଫ୍ ଅଛି। ଦୟାକରି କିଛି ସମୟ ପରେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। एला मूर्छा तो खा ले। डिस्प्ले उड़ गे ते मोबाइल धर के लाए हवा, वो सादा वाला मोबाइल दे माढ़े, तेला लेके आवा ना। एला फेंक दे। हाँ, ये दे रे। ये मोबाइल हटा दे तो भाई दे। आई, ये तो वो छोटे जियो नंबर है, ये वाला घी। ये मोबाइल से कोई जगह फाड़ दे। जियो नंबर है, जल्दी रखे माँ। ये मोबाइल से कोई जगह फाड़ दे, यहाँ मस्त मजबूत रहे। हाँ, वही में लगावा। हाँ, 6 3, 6 7, ओकर बाद 9 और 8 और हाँ, वो में पहले होना हमारे घर फोन लगाए बा। और लास्ट का 96। ଆପଣ ଯେଉଁ ନମ୍ବରରେ ସମ୍ପର୍କ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତାହା ଏବେ ସୁଇଚ୍ ଅଫ୍ ଅଛି। ଦୟାକରି କିଛି ସମୟ ପରେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ये मोबाइल कंपनी वाला ना इतना मार पड़ही नहीं। ये बात? ओ घर में नंबर हे ना, ओ मैडम के नंबर ओ दिन मोला बाजार में मिले रहिसे भाई। हाँ। त ओ मैडम अपन नंबर ला दे रहिसे ना, त देखा तो एक दीवार में लिखे हे ओकर नंबर ला, वही नंबर में लगाओ। हाँ, हाँ, हाँ। ए, मास्टर, तरी मुड़ कर दो। हाँ, हाँ, हाँ। 6 3 7 0 3 6 9 2 2 2 2 2। कथी रे बेटा, वो तो हे भाई। हैं? एक ठा तो हे भाई। हाँ। देखा, नंबर ला चेक कर, एकरे में भुला जाता। कौन तुरा कोतवाल बना दी? 2 8 7। हाँ, ये देख, लगी लगाओ नंबर में। हाँ, अभी, अभी देखो नहीं। हाँ, रुक जा, चाटो, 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 चाटो। हेलो? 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 हाँ, कहाँ पे हो? सेप्टिक में? तो सेप्टिक में क्या कर रहे हो? हेलो? हेलो? हाँ, सेप्टिक के अंदर क्या कर रहे हो? क्या करते हैं सेप्टिक के अंदर? हाँ, बैठे रहो, मैं पानी लेके जा रहा हूँ। अरे, आओ, एक बात है। ए, मैडम? हाँ जी, बताओ। नमस्ते मैडम। मस्ते नहीं बोलते जी, नमस्ते बोलते हैं। हम क्या समझते हैं? आओ, सुनो ना मैडम। हाँ। आप दुहू कह रहे हो तो? क्या दूँ? पता है, तो कह रहे, दुहू कह रहे, तो मैं दी रहे, मैं तो हर किसी को देती हूँ, आप भी लोगे? पैसा? हाँ, उसी को बोल रही हूँ, आप भी लोगे? हैं? हर किसी को देती हूँ, आप भी लोगे? हाँ, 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 ठीक है, ठीक है। तो एक काम है। क्या काम है? जल्दी आओ। हाँ, ठीक है। हमारे यहाँ एक लड़की को खाली करवाना है। चुप रह। उसने कैसे हो? हैं? भला तीन में मोबाइल में गोठिया दे तो सुंदर ही, हाँ। हाँ। अउ आरा पड़ोस के मन सुंदर ही खाली करवाथे करके, आ कोनो रिपोर्ट कर दी, त तुहू जेल में जा, संगे संग महू ला जाना पड़ जाही। का हो गए रे? दिलवारी करे ला कहिथे वो, खाली करे ला नहीं कहा है। हाँ, दिलवारी करवाना है, जल्दी आओ। आए, वैसने बोलथे। हाँ, ठीक है, आओ लेने के लिए। और आओगे ना, हाँ। तो मोर डौकी के सामने मोर डहा झन देखबे। वो बहुत शक करथे वो। क्यों? वो है, एकदम शक करथे ना। लेने आ जाओ फिर। अरे ठीक है, मैं लेने आता हूँ। ये मोबाइल ला, राख दे कि दे दो? दे देवा, दे देवा, लइका मन। अरे भांची, तोर बाप ले गिस मोबाइल ला। चल। मैडम। कहाँ, कहाँ का दिखले भाई, बात मार। चुप रे बेटी, चुप जा, चुप जा, बात मार। सबर कर बेटी, सबर कर, भगवान सब ठीक कर। चेक कर हो, आँखी ला झन मूंद, चेक कर। नोनी, ये तो का हो गया ददा हो? ये चिटपुट नहीं करते करे? नहीं, अब तब मना, दर्द ह ज्यादा हे कोतवाल। मार मुरा जाही कहा दे। चुप रे। वो मरही त लोग लइका कइसे होही? ए, मैडम। हाँ जी, बताओ। मस्के। कितनी बार मस्के बोलोगे? मस्के नहीं बोलते, नमस्ते बोलते हैं, पता है? अब वो मोबाइल में कह रहे हो, अभी परगट कहा था। हाँ, ठीक है, नमस्ते। अब मस्त तरीका से मार कसम। तो मस्त हो तो नहीं दिखूंगी। तो शादी हो गई? नहीं हुआ है। क्या जान लोग लेकर है? कुछ लगता है कि लगता है आपको? कैसे? मेरे शादी नहीं हुआ तो कहाँ से बच्चे हो गए? हो गए तो नहीं हो गए। पुराने माल के तो मन मैं बोल रही हूँ। और वो बंगलोर में जाही अब रही हो, घर में फोन करी। दाई, काय बेटी? हमर घर बिट्टू हो है। बेटी शादी नहीं हो। तो मैं जिसको बोल रही हूँ, मुझे लेकर भाग ही नहीं रहा है, तो मैं क्या करूँ? मैं तो भागूंगा। तो आपके साथ नहीं जाऊंगी ना। एक काम करबो। क्या? कुकरी मुड़ी घर है मोर। हाँ। बरात मुड़ी ससुराल है। बरात मुड़ी में वो रहे। मैं कुकरी मुड़ी नहीं जाऊंगी ना, मैं चुगली जाने के लिए बोल रही हूँ। चुगली जाने? देखा, चुगली नहीं। एक काम करबो, हमारा कोई खोजी तो नहीं पाए। बाजार कट्टा में आबो, काम घर आबो। चल, चल। ले, ले, ले। ले, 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 ले। चल, चल बेटी, चल, चल। भगवान सब ठीक कर। चलना आता है कि नहीं आता है आपको, बताओ। क्या हो गया? आपको आगे चलने के लिए बोले तो कैसे पीछे पीछे घूम रहे हो? तो पाँच ला तो भरपूर करम लेना थे, हैं? अरे साले मन बाजा बजा सको, घुरुम घुरुम कर। तो बाजा बजा के का? हैं? आवत आवत कैसे बताते? हैं? नक्का, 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 गिट्टी का गिट्टी, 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 गिट्टी का गिट्टी, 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 नक्का, नक्का, नक्का। इसने बजाते, साला घुर, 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 घुर कर। आगे, आगे चलो। ये क्या? ए बेटी, चेक करो। अच्छा। चेक कर बेटी, चेक कर। तैं आँखी ला मूंदे, त लइका वो मूंदही बेटी, तैं खोल दे तो खोलही, तोरे से बाल ला बाल। दिखाओ, हाथ दिखाओ जी। एला कोन मैडम बनाइस, नर्स बनाइस का? हट, पेट है तो, पेट में तो दर्द है, हाथ ला छुआथे। अपना मन के हाथ ला छू के देखो तो, कूट, कूट कर। सच में बहुत दर्द है जी इसके शरीर में। हाँ। कहाँ मानी जाए? या! अच्छा, मूड़ हाथ सब काट रही। और लंबा सांस लेना। हाँ, जोर से चेक करना था। जोर से, जोर से, जोर से। करना हो। ये दई, ये दई। कैसे मैडम, ऐसा? इसके पेट में बच्चा है ना, हाँ। वो थोड़ा घूम गया है, इसलिए इसमें बहुत ज्यादा दर्द हो रहा है, पता है? एक काम करो। कैसे? हमारे घर बोकरा पूजे छुरी है, वो छुरी लाना बीच लगा दे, वो लइका निकाल दे, दांत भी कोई जोड़ दे। चुप कर। कुछ लगथे तुमला? नहीं बने। सर्जरी करे लागी कहा के ऑपरेशन हो, उसमें कौन पूछी ले तो बता। जाओ ना, ले आओ, हाँ। और काट देना उसको, उसके बाद फिर जोड़ देना। उसके बाद जेल में आप ही रहोगे, मैं भी रहूंगी। ऐसे करके चक्की पीसते रहना। वो काफी साल निकल ही। हाँ, रोटी बना बना के खाते रहना फिर ऐसे करके। लेना, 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 भाई, भाई, भाई। टीका लगवाया उसको? हाँ, लगाए ना वो, ऐसे वाला, ऐसे टीका। एकदम, एकदम पूरा वो, वो टीका नहीं कहा थे। हाँ। 3 महीना जब मैं बड़े गुरु ससुरे हो रही ओला, हाँ। तो डॉक्टर का लेगा मोटरसाइकिल में बोला, हाँ, हाँ। आ टीका लगी छे बहा मा। हाँ, हाँ। ओला कथे टीका हो। ओहो, मैं कहा तो रामायण पढ़ते टीका लगा तो कह रहे ऐसे लगा, ऐसे लगा। अरे, आओ, आओ, आओ। और आयरन टेबलेट खिला। हाँ? वो छोटे छोटे गोली रहिसे, पत्ता म दे रहिसे। हाँ। आंगनबाड़ी म वो। वो दू पत्ता दे रहिस। हाँ। एक पत्ता ते खाए। हाँ। एक पत्ता मैं खाए। मैं तो एक पत्ता ल कति गिरा दे दे के आज नहीं पाए गोली ला, बोला तू खा रहा हो। एक पत्ता ते खाए तो गुड्डू होय। हाँ। अब मैं एक पत्ता ला खाए तो मैं यार की बड़ होय। हैं? ये लेडीज है, हाँ। तो इसको बच्चा हुआ। हाँ। आप तो जेंट्स हो, हाँ। तो आपको कैसे होगा? तो कैसे नहीं होइस मोला रे? तो जेंट्स को थोड़ी होता है, ओ। लेडीज को होता है, पता है? मैं साथ में हूँ, करे। इसीलिए आप तो थोड़ा ताजे मोटे हो गए। हाँ, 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 हाँ। फुर्तीले। हाँ, हाँ। सही बात। ले चलो, एक काम करा। कैसे करबो मैडम? इसे क्यों लगे हॉस्पिटल? हॉस्पिटल ले जाओ। ले, उठ बेटी, उठ, उठ, उठ। इसको मैं उठ, भगवान सब अथी करी हो। तोला ना, तू खाली कर दी, हुआ दिया ना, ना। घासीदास बाबा दू ठन नरियर देबो। हाँ। तोरे पल्ले पल्ले तो नहीं, हम तो देखैया चलबो। चलो। चल, चल, चल। ये बो, महू जात हँव। चुप बा। ते कहाँ जाबे? अरे, कसम म कोन जाही नोनी के संग म? हम एक साथ रहूं। हाँ, आज बस रहिहा, मैं कल सुबह आ जाहूँ। अब लइका ला कोन पियाही? एक दिन ला तू पिया नहीं सकते हो। चुप बा। दूध पाउडर ला घोर लिहा। हाँ। अउ गरम पानी म ओला घोर लहा। हाँ। अउ एदे हाथ के चकर के देखिहा। हाँ। कम गरम रही त पियाहा, अउ जादा गरम रही त झिन पियाहा। अरे, अरे, निप्पू। निप्पल कहिथे वो? लइका ल पियाथे ते ना, अइसे चोखी रहिथे, ओला निप्पल कहिथे। इसको कटवार कौन बना दिया, बताओ तो। तो बात ही करनी नहीं आते इनको। वो तो मोर नौकरी लगे रहिसे मैडम, तेला छाने महिला समिति के मन इला देवा दिस। आपको करना चाहिए था नौकरी, इनको नहीं देना चाहिए था। मोर डौका के ना मान सम्मान घट जाही तेकर ले, मोला कलेक्टर ह आय रिहिसे बिहाव बर, ये दत्ती उच्चा के बर कइसे मोर दाई ह दे दिस। ले वो, मैं जात हँव, सुबह जुआर आहूँ, लइका ला बने देखभाल करबे, अपन ओढ़ा दे, वो दे। ओढ़े नहीं, मुका ला फारा के लइका ह। पीहूँ करके। ए बेटी, मैं तोला पियाहूँ। चल, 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 चल। ले, सुबह जुआर आथा, बढ़िया रहिहा। सुन ना। कइसे? सांझ ले आ जाबे। जसना छुट्टी मिलही तसना आहूँ ओ। रात के नींद नहीं परबे मोर। आथा वो। तेरा था तो नींद पर। एक दिन लइका ला संभाले कहिथा त आने ताने गोठियात रहिथा। ले वो आवत हँव, बढ़िया रहिहा। हाँ, हाँ। राजकुमार सही से ए कोतवालिन चल दिस। अरे लोग लइका ला कइसे रांध के दों, कभू रांधे नहीं हों। कइसे करों? अउ वो लइका ह में में करत हे। तोला खोजत आहूँ रानी, तोला खोजत आहूँ रानी, जिहाँ रहिबे। आहूँ राजा, रानी, जिहाँ रहिबे, तिहाँ आ, तोला खोजत आहूँ। ये वो खुशखबरी हे। काय खुशखबरी? ये ले वो मुंह मीठा करा। हाँ? ये दे। काय? गुड्डू आहे, गुड्डू। गुड्डू आहे? हाँ। सही में? भारी सुंदर, अति सुंदर। जोगनी कस बरत हे दाई, मोला नाचे नाचे के मन लागत हे हो। तोला खोजत आहूँ रानी। कइसे मुंह मुरझुराय का दिखथे या? कतका तकलीफ में रहेंव मैं ह। काय तकलीफ पाए हव? ओ लइका ह, सूत जा बेटी, सूत जा। रटपटा के उठे, मम्मी, बू कहे। फेर बोतल ला चीपों खखोरी में अइसे, अइसे। अउ अइसे धरों। मुंह डहर ला देखे, हम नी पियन कहे। त काबर नी पियस बेटी? मम्मी, बू। नहीं वो, अइसे कहिथंव तुहला, एक ठा बने सही लुगरा ला अइसे करके ढांक ले रहिता ए दे। हाँ। अउ लइका ला पियाय रहता त नी पिये रहतिस ओ। लुगरा ला कथा साया ला तोपे रहे। तब ले दरी डाले अइसे देखियो, मम्मी बू, हम नी पियन का। अउ आ फारे हे। ले, अभी तो चुप पर गे ना लइका हा। ये दे नोनी, चना, चना बेटी, ये दे, ये दे, वही दे, ये दे, हाँ। खा बेटी, खा, खा, खा। ये वो! ओए। भारी सुंदर लइका। गौ। ओला देखथा कोतवाल, एक ठन अउ लइका लेके मन लागथे हो। ये हा। पर का करबे कोतवाल, तू एक ठन लइका म खुश रहे करके ऑपरेशन करवा डरे हे, ते करे, या मैं अभी एक दर्जन अउ लइका ले लेते। त एक काम करबो ना। कइसे करबो? दरी बहरा ल बेच देबो अउ तोर ऑपरेशन ला खोलवा देबो। चुपे रह। नी बने? नी बनाए वो। दू एक ठे लइका हे ना, बहुत खुशखबरी के बात हे, टूटा हे ना बहुत हे। ये दे आगे। चुप, ए, चुप रह बेटा। शांत रह, शांत। चुप, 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 चुप बेटा, चुप। अरे ये बच्चा, अरे चुप, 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 शांत हो जाओ। अरे हो, चुप, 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 चुप। शांत हो जाओ। ए डॉक्टरी, आज बने चुप करा दे बेटी। चुप हो जाओ, चुप हो जाओ, चुप हो जाओ। शांत हो जाओ, शांत, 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 शांत। चुप, चुप, चुप। ओसे तो मत हो। चुपी, चुपी, चुपी। लइका ह रोथे ना, त कोंदा बौरा नी होवय कोतवाल। ओहो। अउ नइ रोवय ना, त नरी म हाथ डाले ला पड़ जाथे कोंदा बौरा हे कहिके। अउ बढ़िया रोवत हे, मस्त हे, तंदुरुस्त वो। एकर सेती भी रोथे। ये दहा कहीं कुछ हो जाथे ना, काचा काचा लागथे, तेकर सेती भी रोथे। आन तो वो, आन तो वो, लइका, ये दे लइका, रे लइका, रे। रात देखन दे। ए, चुपे रही। इन्फेक्शन हो जाही, छोटे लइका ला हाथ गोड़ धो के पाथे। सही बात हे। लइका ला पाए बर इन्फेक्शन हो जाही। कोरोना के समय में बाप ह मर गे, तब ओकर बेटा का कहा, ओकर बेटा ला, "ए, नी छू, कोरोना होए, डोकरा मर गे।" वो बेटा का कहा, ओकर सुवारी कहा, "ते नी छू, अउ ते छूबे तो मोर दहा नी आबे," कहा। हैं? बचपन ले लेकर के जवानी तक पालिस, दाई अउ बाप करलई हो के, हैं? ओ बाप मर गे तो ओला नी छुअत हे। ये नी कहत हे, मोर बाप ह मोला पालिस पोसिस हे, भले मैं मर जाहूं, लेकिन मोर बाप ला मैं हा माटी दूहूं, ये नी कहत। उहां ले जाओ, कहां? वो उहां जलाथे तिहां, वो मन जलाही, वो मन जलाही कहा, अपन जला नी सकत। तो ये कहत हे, मोला इन्फेक्शन हो जाही, हो जाही तो का होही? लेकिन लइका ला तो पाहूं। ए, पुन्नम ढोलो। कथी कथी टूरी मन के नाम लेथस ओ? ये दई रे सुंदरी लइका रे, माँ कसम। ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। एकर देखा तो इधर देखन दे। ये टूरा चिराग डारे रे। अब वो छोटे लइका उसने नी करी, त कोन करी? कपड़ा नी बदल देते। ओकर मतारी हे बला दी। कितने बार बदलेंगे बताओ इसको? एकर, हाँ, गोड़ ह मोरे से, ओकर बापे सही हे रे, बड़े बड़े रे, लंबा लंबा रे, ओकर बाप सही गोड़े रे। अउ एकर हाथ अउ ओकर, हाँ, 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 एकर गाल अउ एकर ओंठ अउ ओकर दाई सही हे रे। अउ ओकर नाक ह मोरे सही हे रे। तोरे लइका कस लागत हे घकुर, हाँ? कहाँ तोर ह डोढ़िया के मुंह कस दिखत हे, अउ ओकर नाक ला कहिथस? तोर नाक ला देख ले, थोड़ा नाक कस अइसे निकल गे, ओकर ह कतका सुंदर हे। हाँ, मोर ढोढ़िया मुड़ी कस दिखत हे, तोर ह बेंगवा के मुड़ी कस दिखत हे। त तू काबर कहत हस मोरे सही दिखत कके? ये दे वो, मोर नाक ह एकदम सुंदर हे नहीं, एकदम। सुंदर दिखत हे भांची। ओ टेटका के मुड़ी ह अइसे अइसे करथे ना, तसने का नाक ह दिखत हे। त मोर नाक सही हे, कहा थो? नहीं वो, ओहा ओकर दाई सही नाक हे, कतका सुंदर हे दे। हाँ, हाँ। गोल मटोर। चेपटी नाक के, ओकर दाई के कहा थो? ओहो। आओ, आओ, बोलो। आपका नाक कैसा है? मेरा नाक हा? अच्छा है। आओ, और तेरा नाक हा तो केछुआ के मुड़ी कस दिखत। हाँ, मेरा नाक ये वो, एती आवा तो। काय? एती आवा तो। काय? एती सुंदर ही, हाँ। एती आवा। ओ हो रे डौकी। ये करा, बैठा। ले। बैठा ना वो। बैठे जी। पानी आन भैया। वो सुना बैठा नहीं, तो ऐसे बने बैठा। हैं? बने बैठा को लमा के। तो काय बता? बैठा ता तो बता। ओ, मैं तोर बस में हों ना। हाँ, तो बैठा लमा के करा। मैं तोर बस में हूँ, आज तो बैठा तो। तू मोर बस में रही, हाँ। हाँ, तोर बस में हूँ, आज तक काकरो ट्रैक्टर में नीचे। हाँ, बैठा, गोला लमा के बैठा। डॉक्टरिन कोन ले गिसे? हैं? ओ नोनी ला डॉक्टरिन कोन ले गिसे? दुख दर्द म रोवत हे त कोन अइसे? मैं। हाय? दोनों झन, दोनों झन। ओकर डिलीवरी कराए बर मैडम ला कोन फोन करिसे? मैं। ओकर पैसा के खर्चा ला कोन लिही? ओकर बाप दिही। ओकर पैसा ला कोन लिही? पैसा ला? मैं लिहूँ वो। या। हाँ, हाँ। 2 लाख लगिसे कहिहा। अब, 50,000 ला वो मैडम ला देबो, अउ 1.5 लाख रुपया ला ना स्कूटी लेबो। हाँ। स्कूटी लेबे, अब काकरो ऊपर हुरक देबे। नहीं वो, आजकल जेती देखबे तेती देखबे, मई लोग मन मार स्कूटी, पान चबाए, ओठ ल बंद, चश्मा लगाए, अइसे तोप के चलात रहिथे, ओसने महू चलाथे। मोला बुद्धि सिखा दे, एकर बर स्कूटी लूहूं, त वो पागा वाला संग ओमन बुले जाही। अरे ऊंचा है। हाँ, हाँ। ए कोटवार, यहाँ आओ। हाँ। इसके पिताजी कहाँ हैं, बताओ। पिताजी? पिताजी नहीं, इसके पिताजी कहाँ हैं? बाबूजी कहिथे वो, बाबूजी, हमर छत्तीसगढ़ में बाबूजी कहिथे। हाँ, हाँ, बुला रहा हूँ। बुलाओ। ए, गऊ। गऊ कहिथे त सुनही, ओती ला गाय ला एको ठो धर के ले आही त जान दे। गऊ नहीं कहे वो, दाऊ, दाऊ कहिथे। ए, दाऊ। ए, गऊ। क्या बे कोटवार? या गऊ? अबे साले, इतना बड़ा दाऊ हूँ, ये समझ में नहीं आता तुम्हें? समझत हो। क्या समझ रहे हो? तो कैसे? क्या समझ रहे हो? क्या समझ रहे हो कथे मोला? अब बलात तो हँव भाई। क्या बुला रहे हो? या गऊ के हो। गऊ बोले? या दाई रे, या दाई, थू रे। इसने मार दे रे सारा बेटा। कैसे? या दाई वो, या दाई। अब मने, मने खाली चल के हाँसत हो ना। देख ना। इतना बड़ा दाऊ हूँ, गऊ, गऊ, गऊ। अबे मैं क्या जानवर हूँ? ए दाई, पारी आएगा ना तो मौका मिलेगा तो हम बताएंगे। अच्छा। अउ नहीं लागे, ओतके हमर बर पूरा हो गे। अच्छा, ठीक है, चला। दाई रे, तू रे। क्या बात है, बोलो। लड़का होय हे। किसको? नबीना। अच्छा, रवीना को? हाँ, हाँ, हाँ। अरे, अरे, तब तो खुशी की बात है यार। चुप बे। हे कोटवार। ओए। अरे, लड़का हुआ है करके ना हम तुम्हारी बदतमीजी सह रहे हैं यार। हाँ, हाँ, हाँ। अरे, रग रग ले मार रहा। अच्छा? चुप बे। अउ छट्ठी में कतका खर्चा करबे? अरे जितना हो सकता है यार, उतना खर्चा। 5 लाख, 10 लाख, 15 लाख, 20 लाख, 25 लाख, 30 लाख, 50 लाख। 60 कर देबे। हो जाएगा, चलो। तोर का कमी हे? अरे, हमारे पास क्या कमी है यार? चुप बे। दाऊ। हाँ, बोलो ना। जितना बस्ती के आदमी को झराझर निमंत्रण हे। पूरा झारो झार रहेगा। जे एक ठा पीथे, वो चार ठा देबो। बिल्कुल। अउ जे चार ठा पीथे, तेला आधा देबो। क्यों? हैं? क्यों? चार ठा पीथे, तेला आधा देबो। अउ किस लिए बोल रहा हूँ जी? काबर जानथस? हाँ। आधा पीही त नहीं मातही। अच्छा। ज्यादा पीही त मात जाही। अच्छा। काकरो संग झगरा झुगरी हो जाही। तहाँ हमर अतका खर्चा करे हन बेकार हो जाही। हाँ, सही बात है। चुप बे। ओ दे। ओए। क्या है? दिखाई नहीं दे रहा है क्या? तो मेरे को बताए हो कि आ गया बोल के? ये तो आ गए। आ गया ना? हाँ। यही है क्या इसके पिताजी? हाँ, ये है ना इसका। तू उसका पिताजी है? अरे हाँ जी, मैं ही हूँ। हाँ, हाँ। अच्छा, यही पिताजी है इसका? हाँ, हाँ, हाँ। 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 अच्छा है जी, मस्त हैंडसम। मस्त है, हम सब हैं। हैंडसम दिख रहा है अच्छा से। हाँ, साले देवार मन सही। ठीक है, अच्छा दिख रहा है, हैंडसम। हाँ, हाँ, हाँ। ये लो, आपको लड़का हुआ है जी। आय! काय के हे? इनको लड़का हुआ है। ए हो यार, दे। ए हो यार। अरे, मैं कैसे होऊंगा यार? तोर पेट ला चिरिन हे। अरे, मैं मर्द हूँ यार, मैं कैसे लड़का होऊंगा, बताओ? आपको लड़का हुआ है कथे तो। तब ओ दिन के बात ला भुला गया, 2 महीना पहिली के बात ला। मोर बर जोड़ी न मोरी ला दहा कहे हंव, तभी पैसा नहीं हे। त तुंहर हमर दूनों झन के लड़ाई झगरा हो गे। ताले बड़े गुड़ू ल धर के मैं मइके भाग गे रहेंव। त कइसे एको दिन तू रहे नहीं सका, लोग लइका बिगन, मोर लइका, मोर लइका कहिके दौड़त कइसे मोर बेटा ल देवा कहिके ले आया। मैं लइका के लालच में नहीं जाय के। त का के लालच में गे रहे हो? मैं तोर लालच में गे रहे। हाँ, त मोर बेटा ल देवा कहिके कइसे धर के ले आया वो? मोर लइका नहीं जानहूँ रे। हाँ, त ओसने ओकरे लइका हे कहत हे। ओसने कथे त तो आपको लड़का हुआ है कथे। चल, चल। अउ एक काम हे। हाँ, बोल ना करो। 2,10,000। मात्र? मात्र वो कतका के जी? अरे मेरे लिए कितना है यार, 2,10,000, यूं, यूं। वो कतका हे तोर बा? और कितना है यार, बस। 10,000 अउ दे देबे, 2,20,000। बस एक फोन करना पड़ेगा, हैं? एक फोन करना पड़ेगा। ओ, कतका के जी? 2,25,000 दे देबे। अरे क्यों बढ़ा रहा है यार कोटवार? साले अभी वो कतका के, वो कतका के कहा दे। अब बढ़ा चाह देता है, बढ़ा कोतवाल कहा। ओ दे, पैसा दे। ये लो पकड़ो जी, बच्चा। अच्छा। मस्त हे रे लइका, ओकर दई के गाले से। नंदू ठाकुर आने का कष्ट करें, नंदू ठाकुर। हैं? ओकर दादा सही दिखा के नहीं कह सकता। हट, ओकर दई के गाले रे। सुनो ना, और ना मेरा पेमेंट वेमेंट कर दो, मैं जल्दी से जाऊंगी घर। ऐसे ला खड़े हो रे भकवा। मेरे हॉस्पिटल में ना और पेशेंट वेशेंट आए हुए हैं और काम है जी। ठीक है। पेशेंट आए हैं? हाँ। आओ, बताओ। और आपका, मतलब, आपका पूरा टोटल बिल कितना हुआ है, पता है? कितना हुआ? 2.5 लाख। मैं 25,000 कम कर रहे हैं, और बढ़ गए 25,000। अरे, आप तो 2,10,000 बताए हो। हाँ, तो ओकर बिल अलग हे ना, मोर बिल अलग हे। कैसे? हैं? कैसे? हमन जतका मेहनत करेन, तेकर बिल बनाए हन। अब वो जेतकी करवे, तेकर बिल ला बतात हे। और तब तो मार डालोगे यार मुझे। ये कैसे पागल मन सही गोठियाथे रे? हम इतना बड़ दाऊ हैं, जितना खर्चा हो जाए, 15 लाख, 20 लाख, 30 लाख कहत हे, साले 2.5 लाख में दे नहीं सकत हे। चल निकाल जल्दी। अरे, आज पैसा कहीं गुम गया यार, आज गुम पैसा गए? हाँ, गुम गया। गुम गए? गुम गए, एटीएम काम चलेगा? एटीएम नहीं, पैसा चाहिए। पैसा चाहिए? हाँ। कैसे करूं यार, जेब में है, निकालो। हैं? जेब में है, निकालो। ऐसे घूमना, जेब में है? हाँ, जेब में है। भीतर जेब में? अरे यार, वहाँ नहीं। अरे, मैं पर्स पॉकेट में है, पर्स पॉकेट में। मैं कहा तो भीतर में ही रखते तो मैं वही रे कहा। ई में है? हाँ, उसी पे है। ये ले। हाँ। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 16, 17, 24, 1, 28। गिने आथे तुला? 24, 25, 28 कराथे। मैं तोर बस में हूँ, आज तक मैं टेम्पू नी चघे हूँ। काय? ओतका काका रे? हाँ। मैडम के? हाँ, हाँ। अरे बाकी हा? कहाँ जाही? एटीएम में। सुन तो, सुन तो, सुन तो, सुन तो। एटीएम में लाखे हा? तो? तो कते करल चबाखू रे? कति करल चबाखू कथन? बाजार हाट जाथे, हाँ। चोर चिहाट मन अब्बड़ रहिथे। नहीं। एकाक कनी पर्स देखथे, खप ले लूट के लेग जाथे। ये जगह धरथन, कोई हाथ नहीं लगाए सकय। मैं कहा तो एटीएम ला इसने डालथे अउ चबकथे नहीं। नंबर ला रे। नी वो, एला हमन निकाल के देथन, बाकी मन नी पावय। मैं कथों एटीएम में कहा था, कते करल ओतका काका रे, डॉक्टरीन के जावा देवा। कैसे? ये दे। ये कितना है बताओ? ये है 30 लाख। ए, 30,000। 30,000 को मैं क्या करूंगी बताओ ना, हैं? मैं कितना बोली हूँ? नहीं लागे। 2.5 लाख बोली हूँ नहीं? हाँ। तो 30,000 को क्या करूंगी? ये मैडम, हाँ जी। मैं भी पढ़ी लिखी हूँ, हाँ। कौन से हॉस्पिटल में 2.5 लाख रुपया लगता है डिलीवरी का? जाओ ना हमारे ज्यादा से ज्यादा अगर स्मार्ट कार्ड में खर्चा करोगे तो 50,000। हम लोग और कैश पेमेंट करोगे तो 30,000 में हो जाता है। सुनो ना। लेना है तो लो, नहीं लेना है तो उसको भी दो। हम लोग के यहाँ स्मार्ट कार्ड नहीं चलता। नहीं चलता है। गरियाबंद हॉस्पिटल में ना। हाँ बताओ। मैं लेके जाहूँ तोर बर, नी लागे, चिंता नहीं करना। कल पहुँचा देना। आओ, दिन बुड़ता जाहूँ लेकिन। हाँ, शाम को ला। ये मैडम, काय काने फुसी गोठियात हवस? कुछ नहीं बोल रही हूँ, पैसा लाने के लिए। का हो गे? आय? गोली देबे। नहीं लेवय पैसा ला। पैसा नहीं लगो कहा थे। 30,000 नहीं लेवय मैडम। उतना मैं क्या करूँगी बताओ ना, वो तो मेरा बेड चार्ज नहीं हुआ रहा है। अगले साल आहू देबो। सबको मना कर दूं, फिर आपके गांव में कोई नहीं आएगा डिलीवरी कराने। ये गांव में गली गली में रेंगथों, कोतवालिन आथे कहिके सब चुपचाप रह जाथे। एती के मनसे दोती नहीं रेंगय, दोती के मनसे ओती नहीं रेंगय। अउ खास करके ये मन मधवा मन अउ बिल्कुल नहीं रेंगय। का बताते हो, मरखंडी नस ना। ए, हमर चलन हे बाबू ये गांव में। लेना है त ले मैडम। मैं इतना क्या करूंगी जी, बताओ ना। हाँ, कम से कम 50,000 देते तो अभी मेरा बेड चार्ज का खर्चा हो जाता ना। सोहर गीत गाबे ना। नंदू रात रे। दू ठा इंग्लिश के लाहूं तोर बर। सच में? हाँ। इतना तो रख लो मैडम। मेरे डॉक्टर को लेकर दे दूंगी मैं। हाँ, लेकर आना। रखो, रखो। हाँ, चलो, ठीक है। मैडम, चंदा। मैडम मन तक पीथे। शिवानी चंदा। ओकरे सेती एकर मुंह बस्साथे रे। काकर हे वो? ए दे मैडम के। दारू पीते हो क्या? एती आवा तो। बाप रे, डौकी। गोठियावा तो एक बार। काला। मंजन घस के आया काय? शरम नहीं लागे रे। पूरा एकदम कत्ती गोठ ला गोठियावा वो। चलो, सोहर गाना। चंदा शिवानी। ये दे आगे ओकर मौसी हा। ये बेटी, कति ए, ए, सुन ना। लाओ जी, हमारा बख्शीश लाओ। चला, बिगड़े लोग आए हैं, तुम लोग ऐसे करोगे क्या? रात हो रे, रात हो रे। एक काम करबो। का हो? अरे भैया। रात। ना रे चिकना। ना रे मिठाले। राधा। लाना बाबू। कौन है वो? ए, ये हाबा वाली है। सुन ना। ए, हाँ, अब डोकरी हो गए। लाना, काय के लिए उतना भगता है? दो, दो, दो। लाना रे सलमान खान। मत रे, गुदगुद। हट रे, छूता है मेरे को, चल। गुदगुद ले रे। ये बैठिए देवी, बैठिए, घर में आपका स्वागत है। हम लोग का आशीर्वाद लगता है, बच्चे को लाओ। दुआ दोगे ना, दुआ सब चीज का परमिट मिलेगा। बहुत बड़े घर में डिलीवरी हुआ है, अच्छे से बधाई, तो बच्चा कहाँ है? अच्छे से आशीर्वाद देना। ठीक है, मैं दूंगी। और सही बहू है ना? हाँ, ला बच्चे को। गुड्डू के मौसी आहे, झुलना झुलाए बर। गुड्डू के मौसी आहे, झुलना झुलाए बर। झुलना झुलाए बर हो, पलना खेलाए बर। झुलना झुलाए बर हो, पलना झुलाए बर। कहाँ है वो ओखर नानी मन हा? आ, ओकर नानी मन बैठे हे या? आई, इही मन हरे का ओकर नानी? हाँ। ये डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। ओकर नानी के तरफ से 10 रुपया पुरस्कार हे। कोन हे दूसरा नानी? का कथे? ओकर नानी हा। का कथे? ए, सुन ना। काय वो? ओकर चाचा मन धरा दे जाती बइठे हो दे। आई, ओकर चाचा मन तक आहे? तौ। गुड्डू के चाचा आहे, पलना झुलाए बा। गुड्डू के चाचा आहे, पलना झुलाए बा। पलना झुलाए बर वो, पैसा खेलाए बा। पलना झुलाए बर वो, पैसा खेलाए बा। काय कथे जानथस वो? का कथे या? डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। ओकर चाचा के तरफ से 20 रुपया के पुरस्कार आहे। अइसे या? अउ का कहिथे जानथस? अउ ओकर बड़े मौसी तो वो नानी हा बलावत हे। अइसे? गुड्डू के नानी आहे, पलना झुलाए बा। गुड्डू के नानी आहे, पलना झुलाए बा। पलना झुलाए बर वो, पैसा खेलाए बा। पलना झुलाए बर वो, पैसा खेलाए बा। अउ ये दे, ओकर सबसे बड़े बुआ हा बइठे हे भई, यहाँ दे। कहाँ पर हो? ये देखा ना, कइसे पोटारे बइठे हे तेन हा। अइसे? फोसरी, फोसरी दूधी झन हा। अइसे? मैं बात तो हो गया। गुड्डू के बुआ आहे, पलना झुलाए बा। गुड्डू के बुआ आहे, पलना झुलाए बा। पलना झुलाए बर वो, लइका खेलाए बा। पलना झुलाए बर वो, पैसा खेलाए बा। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा, लइका लगे रामे हो, सबो भाई गिल्ला। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा, लइका लगे रामे हो, तुम्हार भाई गिल्ला। ये वो ओकर छोटे बुआ काय कहा जानथस? काय कथे नोनी? गुड्डू के बुआ आहे, पलना झुलाए। गुड्डू के बुआ आहे, पलना झुलाए। पलना झुलाए बर हो, लइका खेलाए। पलना झुलाए बर हो, लइका खेलाए। ओकर बुआ काय कहा जानथस हो? काय कथे नोनी? डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा, लइका लगे रामे हो, सब भाई गिल्ला। डिगा डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका लगे रामे हो, सब भाई गिल्ला। भइगे, भइगे, भइगे। होगे, होगे। लाओ जी, दाऊ जी, हमारे लिए भी लाओ ना राजा। कैसे आप सलमान खान के जैसे दिख रहे हो। बधाई मांग रहा है, दो ना। लाओ हमारा बधाई, तभी बच्चा देंगे हम लोग। घर में किन्नर लोग आते हैं ना, तो पैसा कौड़ी से उसका स्वागत किया जाता है दाऊ। तो ये मैं किरनी है। तो तोला कइसे लागथे? अनाप शनाप नहीं बोलना, बता रही बेटा तेरे को। हाँ, अब गोठिया घकुरा, एको 2000 हम मन जगह ले जाही, चुपचाप बइठे रहे जगह। ओला राखबो करे। ए, चुप रह। छोटकी राखूं कथों। ए, पैसा कौड़ी लेहे ला पड़ जाही। ये हा डोकरी होगे ने। कमाही, बूता काम करही। महूँ कोनो ला खोज लेथंव। हाँ? ये क्या दे रहे हो जी? 500 रुपया कोई बख्शीश देता है क्या? हम लोग 500 रुपया में नहीं मानते, उसमें कुछ और बढ़ा के दो राजा। तोला कतक दूँ? बने ते दे एको 2000। कितना लगा इनको? काय के लिए तुझे इतना लगता है रे? हाँ? यार, कते कस पैसा धरे रहता है, दिखा दो। एकर जी का किली-बिली हो जात। नहीं, हिजड़े लोग को मामूली समझता है क्या रे, हाँ? चल, अपने जगह में रहना, तू कोतवाल होगा तो, मेरे जगह में नहीं है बाबू। चल। सारी चीज ला मैं दे रहे हंव, अभी बोला तब आथे। हैं? का बा? 2-4 रुपया। हम बच्चे का नजर उतार देते हैं। हमारे दाऊ जी की तरफ से 1500 का पुरस्कार मिला है। क्यों रे करिया, तेरे को भी ज्यादा हो रहा है क्या? दे बच्चे। आशीर्वाद दे देबे नोनी हो। अउ आज जात रहिहा ना? हाँ, आज जात। माँ माता रानी करे सदा खुश रहे, भवानी अच्छा से रखे। आशीर्वाद दे दे। माँ माता रानी मौली माता अच्छा रखे, सदा खुश रहे भगवान तेरे को। और आने वाले साल में जोड़ा बच्चा दे। दू ठन, दू ठन, दू ठन। चलो, हम लोग जाते हैं, हम लोग का तो हो गया। और आप लोग अब खुशी मनाइए, ठीक है? ठीक है, बढ़िया, बढ़िया, जहाँ ए मन के अउ ना बर्थडे होही त अउ बलाबो ना। हाँ। हाँ जी, एला आने वाला साल जोड़ा बच्चा होही, तो बड़े ऑपरेशन करना पड़ही ना। अच्छा, ठीक। महूँ ला आशीर्वाद देना, महूँ हूँ। ये आशीर्वाद चाहिए। हमन के हो गे। ए दीदी, ए दीदी, वस्त्र मत देबे, दू ठन हो गे हे। माँ माता रानी करे, तेरे को अभी बच्चा मत होए, दो ठो को पहले संभाल ले। हाँ, नहीं हो, नहीं हो, नहीं ए हो, झिन कहिबे कथा था। हाँ। चुपे चाप रहा। सुनो ना, चलो ठीक है जी, बहुत हुआ। अब तो आप लोग के यहाँ सोहर सोहर पूरा हो गया। मैं जा रही हूँ अपने हॉस्पिटल में ना, बहुत सारा काम है ना। ए बेटी, बने कान नाक ला तोपे रहिबे, तोरो कच्चा पानी झन छुबे। आ लोग लइका के देना, बने दे कति टोपी ल गिरा दरिच का हो। सुनो ना। ए दे बने तोप ढाक के रखबे, हमू मन जाथन बेटी, फिर आबो बनही एक आध दिन घूमे ला। उसका टोपी कहाँ है? लइका के कान नाक ला हवा झन पाए, ओला बैग भीतर भर के चैन खींच देबे। वो दिन के सुरता ला मैं भुला गे ओ बाबा। हेलो। सुकालू राम डीडी किराना स्टोर के तरफ से और मज्जरकट्टा के ओर से 50 रुपए का सप्रेम भेंट और उनके बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत साधुवाद। वो दिन के सुरता ला मैं भुला गे ओ बाबा, आके मोर जिनगी ला संवार दे। दारू मारा था मुड़ मा मोहे मोहे बाबा मोर, उनके बोझा ला तू उतार दे। दारू मारा था मुड़ मा मोहे मोहे बाबा मोर, उनके बोझा ला तू उतार दे। वो दिन के सुरता ला मैं भुला गे बाबा। ये बेटी, ले हमन जात हन, ये दे लइका के बने ख्याल रखबे। ये दे कान नाक ला बने तोप दे रहिबे। ये वो, कुछ तुहू चेता दे रहा तुंहर नतनीन ला, बेटी ला। देख नोनी, बने लगा के रबे, लोग लइका ला बने तोप ताप के राखबे ना वो, कपड़ा में लपट दे रबे। अउ? हवा बही तो। ले जा। अच्छे से रखना, ठंड के दिन है, स्वेटर वेटर पहना देना, टोपी लगा देना, समझ गए? और आप भी ना ज्यादा ठंडा उंडा पानी की यूज मत करना, ठीक? ये वो, कइसे बैग में भर देबे लइका ल कहत हस? या तो कइसे? ओसना नहीं कहे वो, छोटे वाला मच्छरदानी लेथे ना, हाँ। तेमा लइका गद्दा लगे रथे, तेमा सुता देबे, अउ मच्छर झन चाबे का कइसे चैन ला लगा देथे कहिथे वो, ओसना नहीं कहे। ले चल। ले चला, चला हमन। ले बेटी, बढ़िया रहिहा ना। हाँ दाई। दाऊ। हाँ जी। ये बच्चा ला पकड़ाओ, मैं थोड़ा से पानी लेके आवत हूँ। चल ठीक है। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हमको एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। चल, घर जाथंव। आज 4 दिन कि 5 दिन के बाद वापस आत हंव करके बोले रहेंव, लेकिन आज पूरा साल भर बीत गे। मोर पत्नी न जाने घर में का करत होही, कइसे करत होही। अइसे सुविधा असुविधा में पर गेंव, अइसे मजबूरी में फंस गेंव, ताकि मैं घर वापस लहुट नहीं पाएंव। मोर पत्नी मोर इंतजार करत हे, या का करत हे, कइसे करत हे, चल के देखना चाहिए कि मोर पत्नी के हालत का हे। मेरा मंजिल है कहाँ, मेरा ठिकाना है कहाँ? सुबह चल के मुझे जाना कहाँ है, कहाँ? हमको एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हे भगवान, अइसे अचानक मोला प्यास लगत हे। एक तो आज खाना तक खाए नहीं हंव, अउ ये अचानक के रस्ता म प्यास लगत हे, कोई जगह पानी मिलतिस तो पानी पी लेतेंव। अइसे मोर जीव छूटत हे प्यास के बिना। चल, कोई जगह पानी मिलही या तो कोई ला मांग के पानी तो पीना पड़ही, अउ ये जीव ला बचाना पड़ही। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हमको एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। अरे, शायद लगथे कोई बाल्टी में पानी लेकर के जावत हे, इही ले पानी मांग लेतेंव अउ अपन ये प्यास ला बुझा लेतेंव, ये जीव ला बचा लेतेंव, तो बहुत अच्छा होतिस। ए वो, अरे, थोड़ा पानी पिला देते का? ये मोर जीव छूट रहिथे, कम से कम पानी पिला के मोर जान ला बचा देते तो बहुत अच्छा होतिस। अरे, कोन आवाज लगावत हे अउ पानी बिना तड़फत हवय? ओला मैं पानी पिला के ओकर जान ला मैं बचा देथंव। हाँ, ये प्यासा ला पानी पिया के ये जीव ला बचा देते तो तोर बहुत धन्य होतिस। थोड़ा से पानी पिला दो ना। मैं पानी पिलावत हूँ। ले जी, आप मन ला प्यास लगे तो पानी पी लो। ओ हो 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 हो। ए, मोला छोड़ के इतना दिन तक कहाँ चले गे रहे जी? अरे, तुम्हारे में मैं कैसे कहाँ से कहाँ बन गया हूँ? नहीं रवीना, रो मत। अरे, मोरो मजबूरी, मोरो कुछ कारण ला समझ ले तब तो रवीना। ऐसे हालत में साल भर बिताए हंव, कुछ बता नहीं सकंव। पगली, मैं तोर याद में एक एक पल मरत रहेंव, एक एक पल रोवत रहेंव, एक एक पल जियत रहेंव रवीना। देखो ना, मोर हालत कैसे हो गे हवय। अरे, आप मन मोला छोड़ के चले गे रहे हो, मैं एक एक दाना के लिए तड़फत रहे हूँ। अरे, मोर गरीबा, मोर पति देव कब आही कहिके तुहरे इंतजार करत रहे हूँ, लेकिन आज भाग्य हो। रवीना, रो मत। आज के बाद एक गरीबा तोला जिंदगी भर कभी छोड़ के नहीं जाय। सचमुच में आज के बाद मोला छोड़ के कहीं नहीं जाहू जी। नहीं जाऊँ। अरे, अगर जाना चाहू तो साथ में मोला लेके चले जाहू। हाँ रवीना। मैं ये दुनिया में अकेली रह नहीं सकंव। हाँ जी, कहीं भी जाहूँ तो तोला मैं अपन साथ में लेके जाहूँ, लेकिन तैं अच्छा तो हस रवीना, बने तो हस। सुनत हो का, आप मन आ गे हो ना, तो मैं अच्छा हो गे हूँ। मैं सारी दुख ला, सारी दर्द ला भुला गे हूँ आप मन ला देख के। लेकिन रवीना, हाँ। मोर घर तो वो छेव पारा में हे, लेकिन ये बीच बस्ती में तैं कैसे पानी बोह के चलत हस? नहीं जी। फूलों के कलियों में, हाँ रवीना। चांद के तारों से। तैं मोला जवाब दे रवीना, जवाब दे। तेरे बिना कुछ कहीं ना, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना। अरे, मैं कतना ठोकर खाय हवं, अउ कतना दर्द सही हवंव जी। अरे एक एक दाना के लिए तड़पत रहिहूं मैं। अउ अतका दिन मोर जीवन ल, आप मन ल देखे बर जिंदा भी रहे हंव। ओ सखी रे। अरे, अइसे दाना बर तड़पे तो मोला तो जगह जगह भीख मांगे ला पड़िस हवय। नहीं, रवीना। अब क्या जीना। बस कर। अब ये जीन ला ज्यादा झन जला, ज्यादा मत बोल। अब आखिर में, आखिर में मैं दाऊ इहां नौकरानी बन के रहे हंव। अउ आज तक वही भी हवंव। पानी खंगे ना, तो पानी ले बर आय रहे हवंव। बेकार हे ये मोर जिंदगी। आज तोर पति रहते हुए भी ते पराई के घर में जाके काम करत हस रवीना। ओ। धिक्कार हे मोर जिंदगी ला, धिक्कार हे। आज के बाद, आज के बाद अइसे दुख हम नइ सहन। अरे कोनो तरफ जाबो तो साथ में चलबो। हाँ, रवीना। लेकिन अभी घर चलव, ओकर बाद में जो भी बोलना हे, सब कुछ हमन गोठिया लेबो। चल रवीना, आज के बाद मैं तोला कहीं छोड़ के नहीं जाऊं। चल, घर चलबो, घर। तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, अनजाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं। चलो। तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है यह बंधन अनजाना। तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना। अजी। का बात हे रवीना? आप मन इही जगह ठहरो, मैं अंदर जावत हंव अउ घर के चाबी ल लेके आवत हंव। ठीक है, लेकिन जल्दी आबे, प्यास अउ भूख में मोर जीव छूटत हे। जल्दी आबे ना। हाँ तो जी। खाना बनाबे तो मैं खाना खाहूं। मैं जल्दी से आवत हंव जी। जाओ। दाऊ। हाँ जी। अब मैं अपन घर जाना चाहत हंव दाऊ। मोर पति गरीबहा आगे हवे, अउ मोला ले बर आगे हवे। अब मैं घर जाना चाहत हंव। ए बच्चा ला मोला दे दे, मैं अपन घर चले जाहूं। अतना दिन तक रहे हंव, अब मैं घर चले जाहूं। रवीना, ये ते का बोलत हस? ते बोलथस कि मैं अपन घर जाहूं करके। हे रवीना, ते घर जाना चाहत हस ना, तो चल जा। लेकिन ये बच्चा तो मोर हरे ना। ये का बोलथो दाऊ? अरे हाँ। नहीं दाऊ, ये बच्चा अपन माँ के बिना रह नहीं सके। अरे बहुत देरी हो गे। रवीना तुरंत आत हंव करके बोले रहिस, लेकिन अभी तक रवीना के पता नहीं हे। चल, ओकर बहाने दाऊ जी से मोर मुलाकात भी हो जाही। दाऊ जी के घर के अंदर चलथंव। चल। ए का बोलथो दाऊ, ये बच्चा मोर ए। अरे ये मोर प्यार के निशानी हे। आवाज। तुमन ये बच्चा ला मोर से अलग करना चाहत हो। दे दे दाऊ, ये मोर। ए रवीना। ओ। अरे, ए रवीना, मैं बोले ना कि बच्चा मोर हे तो बच्चा मोर हे। नहीं, अइसे नन्ही से बच्चा ला अपन माँ से अलग करना चाहत हस दाऊ। नहीं दाऊ, ये बच्चा मोर ए। नहीं दाऊ, छोड़ दे दाऊ, ये बच्चा मोर ए दाऊ, ये छोड़ दे दाऊ। अरे रवीना, नहीं। अरे मैं बोलत हंव ना कि बच्चा मोर हे। रवीना, ये सब मैं का देखत हंव रवीना? तैं मोला बोले हस कि चाबी लेकर के आवत हंव, घर जाबो करके। अउ ये सब लड़ाई झगड़ा, ये सब का हे सपना? ये सब मोर जिंदगी में काबर सब आत हे सपना, मैं समझ नहीं पात हंव। नहीं जी, ये बच्चा मोर ए। अरे हमर दोनों झन के प्यार के निशानी हे। हाँ सपना, तो तोला तो घर चलना चाहिए ना। ये लड़ाई झगड़ा, ये सब का हे? ये बच्चा के बिना मैं कइसे घर चले जाहूँ? अरे एला अपन कोख में 9 महीना तक रखे हवं। अउ ये ना, ए लइका ला अपन रखना चाहत हे अउ फंसाना चाहत हे हमन दोनों झन ला। का? हाँ। हाँ जी। तो का करबो? ये गरीब के हालत का होही? ये गरीब के दुनिया में कोई नहीं हे रवीना। नहीं जी, सुनत हो का? हाँ। अगर हमन यहाँ से लइका ला पकड़ के चल देबो ना, हाँ रवीना। तो ये दाऊ, अरे बड़े आदमी हे, वो कुछ भी कर सकथे, हमन ला फांसी भी दिवा सकथे दोनों झन ला। हाँ रवीना, सही बात हे। अगर हमन मर जाबो तो ये बच्चा के का हालत रही? तेकर ले अइसे करो, हमन यहाँ से भाग के नहीं जावन। हाँ रवीना, कइसे करबो? सुनत हो का? ये गांव के सरपंच मेंबर कटवार ला बुला के लावा, वो जइसन नियाव करही, ओइसने हमन सुनबो, यहाँ से जाबो। ठीक हे रवीना, तैं चिंता मत कर, यहीं रुक, मैं जावत हंव गांव में, जितना मोर दाई ददा हवे, सब झन ला, सरपंच, पटेल, कोटवार, सब ला लेकर के मैं तुरंत आवत हंव, तैं यहीं रुक। ठीक हे जी। चल, चल। अरे, गांव में जब मैं गरीब गुजारा करके जिंदगी बितावत हंव, तो गांव में जितना हे, सब नर नारी मोर दाई बाप हे, सब मोला अपन बेटा बतौर मानथे। कोटवार चाचा के यहाँ जात हंव, जितना मोर तकलीफ हे, सब ला मैं बताहूँ, वही मोर दुख ला निवारण कर सकथे। चलो। लइका ला देखे जाबो कहिथंव वो। लइका ला? लइका ला देखे जातेन कहिथंव। चल, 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 चल। चाचा, हाँ? कहाँ जात हो तुमन? ये बेटा। पाँव परत हों चाचा। खुश रहो। ये बेटा बने, पाँव परत हों। खुश रह, खुश रह। बने बने बेटा। बड़ दिन के बाद दिखत हस गा। बने तो हों दाई, लेकिन मोर तकलीफ कभू जिंदगी में नहीं छोड़िस मोला। का होगे बेटा? आज साल भर के बाद घर लहुटत हंव, तब मोर तकलीफ अउ बढ़ गे। मोर पत्नी तकलीफ में परे हवे। चाचा, वापस आत रहेंव घर, तो नल के पास मा भेटेंव बीच बस्ती मा मोर पत्नी रवीना ला। अच्छा। पानी लेकर के घर जावत रहिस हे। हाँ। मोला प्यास लगत रहिस हे, पानी मांगेंव, मैं तो पहचानत भी नहीं रहेंव। हाँ। जब ओकर चेहरा ला देखेंव, तब पहचान पाए हंव। अच्छा। तब बोलेंव, "चल घर जाबो।" त रवीना बोलथे, "मैं दाऊ जी के यहाँ काम करत हंव, भूखा प्यासा दिन ल बहुत दिन तक बिता देखेंव, लेकिन नहीं बिता पाएंव। एकर सेती दाऊ जी के यहाँ काम करत हंव, तब मैं चाबी लेकर के आवत हंव, त घर जाबो।" अच्छा। जब रवीना मोला छोड़ के दाऊ जी के घर चल दिस, मैं अपन विचार करेंव कि कम से कम दाऊ जी से मोर मुलाकात हो जाही, कम से कम ओकर दर्शन हो जाही। हाँ। अइसे कहिके ओकर घर ले पहुंचेंव, तब मोर पत्नी रवीना अउ दाऊ जी के बीच में दोनों लड़ाई झगड़ा चलत रहिस हे। कइसे? दाऊ जी बोलथे, "बच्चा मोर हे।" हाँ? रवीना बोलथे कि बच्चा मोर हे। हाँ। मैं बड़ा तकलीफ में फंस गे हंव। ये वही रवीना नोनी हरे, जेकर हमन डिलीवरी करवाए बर वो पायल मैडम ला बुलाए रहे हन। हाँ, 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 हाँ। ये तो वही नोनी के बात हे। तो वो लइका ला देखे बर हमन जात हन। हमन जात हन बेटा, वही लइका ला देखे ला। हाँ। तो चाचा, हाँ। तुमन तो मोर दाई ददा सब कुछ हव, मोला बचपन से जानथव। हाँ। ये लइका ला, अउ मोर पत्नी ला दाऊ जी से मोला दिला दो, मैं आप मन के सदा आभारी रहूं। तोर आंख म आंसू मत आन दे बेटा, हमन जाबो, तोर तकलीफ के निवारण हमन करबो। चला जाबो हो। चलो, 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 चाचा। ए, गऊ। ए, क्या बात है कोटवार? या, गऊ। अरे हाँ। कैसे बताओ? मीटिंग आए हन। अच्छा, मीटिंग आए हो? कोतवाल, मैं वो नोनी जी ले मिल के आत हूँ। हाँ, बोला, बोला, बोला। ये बेटी, ए बेटी, बने बने हस ओ? बढ़िया हे लइका हा? मस्त हे रे। हाँ, बने हे। अब बने भोगाथे। हाँ। कैसे बेटा? का बात हे तेला बता तो तेहा। दाई, एक सवाल के मोला जवाब चाहिए। का बात हे बता ना बेटा। मोर घर तो जानत हस, एके कमरा हे। हाँ। आगे हर अंगना हे, पीछे हर बारी साइड हे। तो मोर घर के अंगना ला गड्ढा खोद के रखिया के पेड़ लगाए हों दाई। हाँ। ओ रखिया के नार ह मोर छानी ऊपर में चल दिस। अब पूरा छानी भर घूम गे। ओकर बाद जब जगह नहीं होइस, तो मोर पड़ोसी के छानी में जा करके ओ नार म रखिया फर गे हे। तो ओ रखिया मोर ए धुन मोर पड़ोसी के, एला मैं जानना चाहत हूँ। सुनत हस ओ? का कहत हे, सुनत हस ओ दाऊ बेटा हा? का कहत हे? घर के दुआरिया ला गड्ढा खने मैं कहत हे। हाँ, हाँ, हाँ। ओमा लगा डारे रखिया के बीज। हाँ। ओ रखिया हा मोर छानी में गौत गौत के रहि गे। हाँ। अब पड़ोसी के छानी में जाके एक ठा लोवा धर डारिस। अच्छा। त ओ लोवा पड़ोसी के कि मोरे कहत हे। पर ओ लोवा ह एकर ए वो, पड़ोसी मन ला लालच रहिथे, एक आध ठन रखिया ला महू ला दे देतिस, त महू बरी बना लेतेंव कथे। लेकिन जे जगाए रहिथे, ओकरे फल होथे। ओ रखिया के फर ह बाबू। हाँ चाचा। तोरे च बेटा। मोरे ना? हाँ, तोरे बेटा। इही बात ला मैं सुनना चाहत रहे हूँ, तो दाऊ जी से ले पूछो। एकरो बात ह, सच बात हे। सच बात नहीं कहा, वो सच बात हे कहिथे। हाँ, उसने। का बात हे? तेला एक जगह पूछा। कैसे गऊ? हाँ, कोटवार। ओ गरीबा कहाथे ते बात हा। हाँ। हाँ, बता। सुनत हस कोटवार? हाँ। अरे बाहिर में परे रहिस छुथिया हाड़ी। हाँ। समझे कि नहीं? हाँ। अरे बाहिर में परे रहिस छुथिया के हाड़ी। हाँ। ओला ला के मस्त में धो मांज के हाँ। खीर बनाए। हाँ। ओला मैं खाऊं कि गाँव वाला खिलाऊं कोटवार? सुनत हव? आगी लगे बंजर पड़े कहिथे, इसने इसने दऊ मन के गोठ ला मैं सहन नहीं होवय। अतेक बड़े गांव के दऊ का हाथ लगाए। वो तिहार बार के छुथिया मड़की रहिथे, छुही छिचाए रहिथे, ठुठी बहरी ला बोज के बाहर म फेंके रहिथे। ओने ला लेके आए हो कथे, ओला धो मांज के ओमा मैं जेवन बनाए हो कथे। देखत हस, एला अउ आने कुछु नहीं मिले होइस तो बना डारे हस, त तैं खा ले। एकरो बात ह, सत्य बात हे। सच बात नहीं कहा, सच बात कहिथे। ए बेटी, का बात हे ते, तैं बता बेटी, तोरे बात सही हे। सुनत हे दाई। का बात हे बेटी? दूध तो मोरेच हवय ना। मतारी के धर्म होथे बेटी। अरे दुहना भी मोरेच हे। हाँ। अउ पड़ोसी यहाँ से थोड़ा से चावल लाने हूँ, अउ वहाँ दही बनाए हूँ, ओमे लेवना जो निकलिस ना, ओ मोरे कि पड़ोसी यहाँ के? सुनत हे कोतवाल, काय कहत हे? क्या बोलता है? ये दूध ह मोरेच कहत हे। हाँ। ओ मतारी के धर्म होथे। होथे। आ दुहना मोरेच कहत हे। हाँ। पड़ोसी घलत तक चावल ला के दही बना के लेवना निकाल डारे। हाँ। त ओ लेवना मोरे कि पड़ोसी के कहत हे। पर ओह लेवना ह एकर ए, काबर? पड़ोसी घलत के मांगे के लाय ला दही जमोथे, तो दही ह पड़ोसी के नहीं होवय, ओह तोरेच बेटी, ओह तोरेच। एकरो बात ह, सत्य बात हे। सच बात हे कहिथे या। चाचा, ओए। रखिया के पेड़ कहाँ हे जानथस? हाँ। रखिया के पेड़ जो हे, ये रवीना हरे। ये दे बेटी हरे। अच्छा, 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 हाँ। अउ रखिया के फर कहाँ हे जानथस? ये दे दादू हरे। ये पकड़े हे ती हरे। उड्डू, उड्डू। हाँ, हाँ। तो इही रखिया के पेड़ के फर ला दाऊ जी लेना चाहत हे। हाँ। एकर सेती मैं बोलत हूँ, कैसे में ये बच्चा ओकर होही? ये कोतवाल, बाहर में छुट्टी हाड़ी पाए कहत हे ना, हाँ। ते दे बेटी हरे। हाँ, हाँ। अउ जो मैं वो ले, एहे बना हे खीर कहत हे, ते ए लइका हरे। हाँ, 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 हाँ। साला बेटा। सुनत हे या? का तो रे? साले लइका ला मोरे कथस। थू, थू, थू। साले। कैसे लइका ह तोर होही? हाँ? साले। तोरे। ए, भगवान! साले। आ दाई, कत्ती दिला देखथस का कुरहा? आ दाई, ले तो फूको दे तारा। मारो, ये दे, इसने मारथे कोनो ला? मारे? ओला मारे त मारे, मोला काबर मारत हस? तोला नहीं मारे बा। तोला काबर मारत हंव कहत हंव। ए दाऊ, ते फिर आवत हे। ए कोटवार, काबर मार मार के अल्लर कर देत हस यार मोला? अल्लर? त? मार के तोला भौजी बनाबो बिहने। ए चाचा, ओए। मैं दाऊ जी से ये पूछना चाहत हंव, हाँ। बच्चा ला का हिसाब से मोरे कहत हे? काबर? हाँ। मैं जोन टाइम घर ले काम करे बर बाहर निकल के जात रहे हंव, हाँ। त मोर पत्नी मोर से बोले रहिस हे रवीना, हाँ। कि जब बाहर काम करे बर जात हव, त मोर बर आमा अमली लींबू के खट्टा लेकर के आहू करके। अच्छा। हाँ। ओए। कैसे? त ओ नोनी ह मंगा रहिस का अमली, लींबू? ये वो दिन के बात हे, मोला सुरता आगे गुड्डू के पापा। कते दिन के? जब बड़े गुड्डू ला मैं पेट में रहे ना, हाँ। त 2-3 महीना हो रहिस हे। हाँ। उल्टी के मारे मोला खाना पीना कुछ अच्छा नहीं सुहावय। हाँ, हाँ। खट्टा खट्टा खाए के भारी मन लगय। काकरो घर में पेल के, हाँ। अटरना ला टोर के ले आंव, हाँ। काकरो घर में अमली लेके आ जांव, हाँ, हाँ। काकरो घर में अमचूर, ओ दुनिया भर के खट्टा चीज ला खाए हंव वो। त 2-3 महीना होय रथे देहे में। हाँ। वो मन खट्टा खाए के मन अति मन लगथे यार। अब तेहा तो ऑपरेशन हो गया, सब खट्टा खा के। ये अभी के इसने वो दिन के खट्टा खाए हे ना, हाँ। अंग में लगथे। हाँ, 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 हाँ। तो कैसे बर बच्चा ला मोरे कहिके दाऊ जी बोलत हे, तेला पूछ। ए गऊ। हाँ कोटवार। का हिसाब से ते लइका ला मोरे कहत हस? कोटवार। ओ? असलियत बात नहीं बताहूं, ते भी नहीं जानबे। हाँ। ये बेटा। हाँ। आज तोर घर के दुआरिया में हमन दूनों झन खड़े हन, तोला शोभा देथे। जे देश में रहिथे, ते देश के मान सम्मान ला बचाए बर आदमी हा दुनिया में काम करे ला जाथे। हाँ। अउ पर के घर धन दौलत में अइसे नियत नहीं गरियावय। आज तैं चीज वाला होगे, तैं पैसा के रोभ में पर के बहू बेटी में गंदी नजर रखथस। तोला शरम नहीं लगे ते? तोर देह में लाज शरम नहीं हे का? सही बात हे वो, सही बात हे कोटवार। आज मैं हा ए लइका के लोभ अउ लालच में, काबर कि ना, कि मैं हा आज तक मोर अइसे शौक होगे कि मैं हा अब शादी करहूं, तब शादी करहूं, लेकिन मैं धंधा पानी की वजह से अभी तक शादी नहीं कर पाए। तो ए लइका ऊपर अतेक मया मोला होगे, जो ए लइका देख के मोर छोड़ा नहीं भात हे। तो ए लइका ल मैं रखना चाहत कोटवार। तो लइका ल ते कैसे रखबे? का हिसाब से रखबे? का हिसाब से रखूं? ए लइका ऊपर ना अतेक खर्चा करे हंव मैं। ए बेटा, पैसा खर्चे से लइका ह नी हो जावय। आज तैं कहीं के 10 लाख रुपया खर्चा कर देबे, त पर के दुनिया लइका तोर हो जाही। तोर पैसा ला धीरे धीरे वो गरीबा छूटही, अउ ओकर लइका ला हमन ला दे दे। ते भी सही कहत हस कोटवारी। कोटवार कका। हाँ। आज मोर आँखी खुल गे। खुल गे। खुल गे। का कथे जानथस? का कथे कका? धन ले बड़े का हरे? मन हरे। मन। हाँ। धन हरे कि मन हरे? कैसे बाबू? होगा। कैसे कथे का होगा? धन बड़े कि मन बड़े? हाँ। धन ला मन खरीद सकथे कि मन ला धन खरीद सकथे? हाँ, हाँ, हाँ। देख गा। हाँ। जब तोर मन लगही ना, हाँ। तो काम करबे तो धन आ जाही। आ जाही। लेकिन ते लाखों ते धन ला कुढ़ा दे, हाँ। वो मन ला धन कभी खरीद नहीं सके। नहीं सके। त मोर बाई के मन ला, हाँ। ए दाऊ जी खरीदना चाहत रहिस, हाँ। ए धन दौलत में। लेकिन नहीं सकिस। लेकिन मोर बाई सती सावित्री हे। हाँ। सती के नाम से ओकर मन कभी डोलिस नहीं, नहीं डोलिस। ना ओकर मन ला दाऊ जी खरीद पाइस नहीं। हाँ। एकरे सेती मन ह बहुत बड़े होथे। हाँ, हाँ। हमन ला गर्व हे कोटवार, हमर गांव घर म अइसे बेटी ला जे माँ बाप मन जन्म करके एकर से हमन नारी जात म अभिमान हे ओहा। हाँ, हाँ, हाँ। ए दाऊ। हाँ कोटवार। चल भाई, माफी मांग। सही बात हे। चश्मा ला छोड़ अउ ये सगा समाज के सामने हाथ नमस्कार करके माफी मांग। सही बात हे काकी, सही बात हे कका कोटवार। अउ ये गांव के जम्मो बइठे मोर दाई दीदी भइया, मोर पिता समान बुजुर्ग सियान मन, मैं ह 25 बस के घमंड में, अतका मोर 25 हे, बस हे, ये सब चीज के घमंड करेंव। आज वो पइसा कौड़ी चीज बस मोर कुछु काम नइ आइस। ये नारी ल मैं ह पइसा के लालच, चीज के लालच दिखाएंव, लेकिन ये अइसे सती नारी हरे, जो कि मोला एक भाव भी नइ दिस। अइसे नारी से मैं हा तहे दिल से सम्मान करत हों। अइसे नारी हर घर अउ घर घर में होना चाहिए। तो मोर से गलती होइस हे, त अपन बच्चा समझ के हो सकथे माफी देहू। जाने माने चुनाव के समय हे तो भूपेश बघेल आए हे वोट मांगे। ए, घुटना टेक के अच्छा, सोच। सोच। हाँ कोटवार, सही बात हे। ए गांव के जम्मो दीदी भैया मन ला मैं दंड शरण प्रणाम करत हों। मैं हर ए नारी ला नारी नहीं समझेंव, कहीं गलत नजर डालेंव, ते नारी नारी नहीं होय, वाकई में ये शक्ति स्वरूपा हरे। तो मोर से बहुत बड़े गलती होइस हे, अगर हो सकथे तो मोला अपन बच्चा समझ के माफ दे दू, काबर कि मैं बहुत बड़े गलती करे हों। पर भी यहाँ बैठे जम्मो दाई दीदी भैया मन, माता मन के बहुत बड़ हार्दिक दिल होथे। मैं तहे दिल से माफी चाहत हों कि मोला माफ कर देहू। चल उठ। पूछे मन ला माफी करही कि नहीं तेला। चल उठ, उठ, उठ। ये वो, पहली पूछे मन ला, मेला माफ करही कि नहीं तेला। माफ करत हो नहीं वो? हाँ, करत हे, करत हे। जे माफी कर देथे ना, हाँ। ते सबसे दुनिया में बड़ा इंसान होथे। एक काम हे। दाऊ जी। हाँ भैया। ते तो हार चुके हस। हाँ, मैं हार चुके हूँ। मन ला धन से नहीं खरीद पाए। नहीं खरीद पाए। लेकिन एक बात बताओं। हाँ भैया। मंदिर मंदिर इंसान काबर घूमथे? मन ला पूरा करे बर। पूरा करे बर। लेकिन भक्ति जब करबे तभी तोर मन पूरा होही। हाँ भैया। अरे, मंदिर में कोन रथे? देवी माँ। देवी माँ माता रानी रथे, हाँ, माता रानी। लेकिन हर घर में देवी माँ, हर घर में माता रानी हे। अपन के पत्नी के के ठन रूप होथे जानथस? हर टाइम में हर ओकर जन्म लेथे अउ हर अवतार लेथे। पत्नी हर अपन के पत्नी भी हे, अपन के महतारी भी हे अउ अपन के सब कुछ हे दाऊ जी। अगर सही ढंग से अपन के पत्नी ला ओकर सही उपयोग से अगर कर पात हस, सही उपयोग में चल पात हस, तो घर के नारी मन देवी हे। तो ऐसे टाइप के मोर रवीना जो है, ये नारी नहीं, ये स्वयं देवी स्वरूप है। ए, गाओ। हाँ भैया। सुन। हाँ भैया। ते वो लइका ला मतलब रखना चाहत रहे। हाँ भैया, मैं लइका ला रखना चाहत हूँ भैया। लेकिन तोर तो डौकी नहीं है, लइका नहीं है, परिवार नहीं है, दाई नहीं है, बाबूजी नहीं है, कुछ नहीं है। कोई नहीं भैया। गाँव में घर नहीं है, खार में खेत नहीं है कर। हाँ, इतना संपत्ति है, काकर काम आही? काकर काम आही भैया? ते मर जाबे तो कोई मतलब नहीं है। हाँ, सही तो एक काम कर। हाँ भैया। आज के बाद हाँ। एला बन गे तोर बहिनी। हाँ। ए बन गे तोर बहिनी दमाद। हाँ भैया। अउ ए बन गे तोर भांचा। हाँ। अउ ए बन गे कृष्णा, हाँ। ते बन गे कंस, तोला खून खून के माटी दिही, तो तरंत होबे। सही बात कहत हो भैया। अउ ये मन ला घर में संग में रख, तोर जमीन जायदाद ला खाही। अउ ये बाबू। हाँ चाचा। अब तोरो तो खेत खार नहीं है बाबू। नहीं है। तो तुमन सबो झन एक ठा परिवार बन के रहो। अब दाऊ जी बोलही, हाँ। तो हम तो रहे बर तैयार हन। भैया। नोनी, ओ उड्डू ला, एला पवा दे एला। भैया, मोर यही आशा रहिस हे, ये लइका ऊपर अतेक मया, अतेक प्यार म जड़ गे, ताकि ये लइका ल मैं भूल नहीं सकत रहेंव। एकर सेती बोलत रहेंव कि मोर लइका हे, मोर बच्चा हे करके। ठीक है, तो अभी भी ये तोर बच्चा के समान है दाऊ जी। हाँ भैया। तोर भांचा है, तो समझ जा, तोला माटी दिही अउ ते तर जाबे। हाँ भैया, सही बात है। रेंगे नहीं सकबे, अउ कहीं कहीं लागही तो पानी लेग दिही। ठीक बात है, कोटवार। बोला धर, पाँव पर दो। बोल शेरावाली मैया की जय हो। बोल गुरु घासीदास बाबा की जय हो। जय माँ। जय माँ समलेश्वरी। राजपाल जी, बलांगर कुकरीमुड़ी, पोस्ट परकोड़, थाना खड़ियार और जिला नयापारा, उड़ीसा के तरफ से अगर हमर कोई भी शब्द वाणी से अगर गलती होगिस होही, तो अपन बच्चा समझ के, बेटा समझ के, भाई समझ के माफ करहू। अउ दाई हो, ए हमर गम्मत के शीर्षक रहिस पतिव्रता नारी, नारी के संस्कार। जय हो। अउ हमर भारत में का कथे, बेटी पढ़ाओ, बेटी बढ़ाओ। सही बात है। हैं? बोल गुरु घासीदास बाबा की जय हो। बोल शेरावाली मैया की जय हो। बोल समलेश्वरी मैया की जय हो। जय भारत, जय छत्तीसगढ़। जय जोहार। शिवानी चंदा, please come to stage. Stage पर आएं डांसर लोग। शिवानी, चंदा, पायल स्टेज पर आने की कोशिश करें। चलो, जल्द से जल्द स्टेज पर आएं। अपने भी जिंदगी में अपने भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। अच्छे बुरे दिन साथी आते रहेंगे, कभी हंसाते कभी रुलाते रहेंगे, कभी हंसाते कभी रुलाते रहेंगे। ऐसा आते रहेंगे, कभी हंसाते कभी रुलाते रहेंगे, ओ, कभी हंसाते कभी रुलाते रहेंगे। बस यही बात याद रखना, बस यही बात याद रखना, अपने जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। बोल वाली मैया की जय। तो आओ, बढ़िया से संबलपुरी, छत्तीसगढ़ी, भोजपुरी आप मन ला गाना सुने बर मिलही। आओ, आओ, सब गाना ला मजा लेथन। बोल वाली मैया की जय। कुआं हे, कुआं हे बड़े गढ़ा वो, करके हव ना, ए बहुरिया बे ओ, बहुरिया बे ओ, जोहारी पीरा। मन के पानी अकेला जाबे ओ संगवारी पीरा। मन के हव ना, ए बहुरिया बे ओ, बहुरिया बे ओ। जब जब सत्संग से फूलहा फूट जाथे, ओ के जाथे, मेरा मुड़ जाथे। सच्चा हे, सच्चा हे तोर मया रे, राधे राधे नारे बगरो नगरिया। कंचन हे तोर काया ओ, लागे न तोला ओ, ककरो नजरिया। तुलसी के चौरा मारे हो दिया ना, उजियारी बेरा। रतिया पहाके गाड़ी जाबे गा संगवारी तोरा। तुलसी के चौरा मारे हो दिया ना, उजियारी बेरा। रतिया पहाके गाड़ी जाबे गा संगवारी तोरा। देखते दैया में तोर के सुरता ले, टुक टुक गोठिया ले, रस्ता मुरता ले। ये बंधन हे, बंधन हे तोर मया के, लागे ना तोला ओ ककरो नजरिया। बंधन हे तोर मया के, लागे ना तोला ओ ककरो नजरिया। कुआं हे बड़ा गहरा, बैठ बैठ के तैं भरबे गगरिया। रस्ता हे टेढ़ा मेढ़ा रे, बैठ बैठ के तैं भरबे गगरिया। दर्द दिल के दर्द ला ये टूरा नहीं जाने रे, ये दीवाना। तोला दया नहीं लागे का मयारू, मया नहीं लागे का। पहली नजर मा, पहली मुलाकात मा, मन ला मोर मोही डारे रे दीवाना, मन ला मोर मोही डारे रे। पहली नजर मा, पहली मुलाकात मा, मन ला मोर मोही डारे रे दीवाना, मन ला मोर मोही डारे रे। मोला मोर कसम हे ना, तैं हर दूसर दीवानी बनाबे। जाना थोड़े ना होगे मयारू, तोला मोर बर मया नहीं लागे। कर दे दिल के दर्द ला, कर दे दिल के दर्द ला, पूरा नहीं जाने रे दीवाना। तोला मया नहीं लागेगा, दीवाना मया नहीं लागेगा। तोला मया नहीं लागेगा, मयारू मया नहीं लागेगा। मया लगाए, मोला तैं माया मारे दीवाना, मोला तैं माया मा फंसाए। मया लगा के, मया दिखा के, मोला तैं माया मा फंसाए दीवाना, मोला तैं माया मा फंसाए। तोला मोर कसम हे ना, तैं हा दूसर दीवानी बनाबे। तोला का होगे दीवाना, तोला मोर बर मया नहीं लागे। कर दे दिल के दर्द ला, कर दे दिल के दर्द ला, जुड़ा नहीं जाने रे दीवाना। तोला मया नहीं लागेगा, मयारू मया नहीं लागेगा। तोला नहीं लागेगा, दीवाना मया नहीं लागेगा। तोला नहीं लागेगा, मयारू मया नहीं लागेगा। तोला नहीं लागेगा, दीवाना मया नहीं लागेगा। तोला नहीं लागेगा, दीवाना मया नहीं लागेगा। तोला नहीं लागेगा, मयारू मया नहीं लागेगा। हेलो जी, मजरकट्टा, आजा बाबू मन। ए, मोगरा मोगरा गा राजा, मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा, मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा, मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा, मोगरा मोगरा। मोला मया लागे ना, भारी मया लागे ना, मोला मया लागे ना, भारी मया लागे ना, मैं तो मया के हवंव रे दीवाना। मोगरा मोगरा गा राजा, मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा, मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा, मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा, मोगरा मोगरा। लगवा दे गा, हरदी लगवा दे। ये मोला मया लागे ना, भारी मया लागे ना, मोला मया लागे गा, भारी मया लागे ना, मैं तो मया के हवंव रे दीवानी। मोगरा, मोगरा गा राजा, मोगरा, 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 मोगरा गा राजा, मोगरा, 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 मोगरा गा राजा, मोगरा, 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 मोगरा गा राजा, मोगरा, मोगरा। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, आए, आए, राजा रे। ए मजर कट्टा के टूरा मन। ए, अमली के मया राजा रे, अमली के मया राजा रे, संगी के मया राजा रे, अमली के मया राजा रे। मया लगे मया मोला तैं हरा गे रे, मया लगे मया मोला तैं हरा गे रे, नहीं रे नहीं जा राजा रे। सुनत हस? कुकरी मुड़ी मोर गाँव राजा रे, बलांगर मोर गाँव राजा रे, बलांगर मोर गाँव राजा रे, बलांगर मोर गाँव राजा रे। हेलो जी, कैसे? आओ ना, आ जाओ। ये दीदी, का होगे वो? का कथे जात हस? का? कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे मोला? कैसे बताओं? का? ये जनादन के चुइलैया गुदगुदासी लगथे। ये जनादन के चुइलैया गुदगुदासी लगथे। कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे मोला? कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे मोला? ए, सुनत हस? मेछा वाला के चुइलैया। कैसे, कैसे लगथे? ये जनादन के चुइले मोला, राजा कैसे लगथे? छुबे मोला, छुबे मोला, छुबे हाँ मोला या। छुबे मोला, छुबे मोला, छुबे मोला ते हाँ या। ए, अब्बड़ छटपटी लगथे दीदी। मजर कट्टा के टूरा मन इसने चेका। अयो, अउ गथी मैदान ये तो नजर काबर मारथस कहिथंव। हाँ। ये पगड़ी वाला के चुइलैया। ये तो कैसे लगथे, ये जनादन के चुइले मोला, ये तो कैसे लगथे। सुना तो दीदी। हाँ वो। ये शिवानी कैसे दिखत हे? ये दई टनाटन वो। त कैसे दिखत हे? मैं हा वो गजाला बरोबर दिखत हंव वो। का? मोर सही गजाला ला ना, ये मरकट के टूरा मन देखे बर तरसत रहिस वो। भोजपुरी, भोजपुरी, भोजपुरी। ऐसे का? हेलो। हेलो। ताड़ी पी ला मोरे चढ़ल जवानी। कबिली लगन लागी। ए राजा जी, बाजा बाजे कि ना बाजी। रसवती विलास, रसवती विलास, मते धरई देले धन बेसी गिलास, रसवती विलास, मते धरई देले। थन देसी गिलास, रसवती गिलास। कथे ओती ले चुमा दे ओती ले, कथे ओती ले चुमा दे ओती ले। ये बेटी तोरी के मुँह फुलात, रसवती गिलास। अरे छोरे चले थन देसी गिलास, रसवती गिलास। ତୁମର ମୁହେଁ ତ ଲାଜ ନାଇଁ ନା, ମଦୁଆ କହୁଛୁ ଆମକୁ, ମନରେ କେବି କରୁ ସବୁ। ସିଧା ସାଧା ଥିଲା ତୁମର ଦିୱାନା, ମତେ ତ ବତାଇ ଦେଲୁ, ମନରେ ଭୁଲି ଗଲୁ ସବୁ। ଆଗେ ଦେଖେ ଚୁମା ଦେଉଥିଲା, ଆଗେ ଦେଖୁଥିଲେ ଚୁମା ଦେଉଥିଲା। ଏବେ ଦେଖି କରି କାଜେ ମୁହଁ ବୁଲାତ, ରସବତୀ ଗିଲାସ। ମତେ ଧରେଇ ଦେଲୁ ଧନ ଦେଶୀ ଗିଲାସ, ରସବତୀ ଗିଲାସ। अउ? अउ गा? अइसे? Hello, check. सुन ले छैला टूरा रे, संग रंग रसिया टूरा रे। एक घंटा इहाँ इतराहूँ रे, फिर भाग जाहूँ यहाँ ला छोड़ के। सुन ले छैला टूरा रे, संग रंग रसिया टूरा रे, सुन ले छैला टूरा रे, संग रंग रसिया टूरा रे। घंटा इहाँ इतराहूँ रे, फिर भाग जाहूँ यहाँ ला छोड़ के। घंटा इहाँ इतराहूँ रे, फिर भाग जाहूँ यहाँ ला छोड़ के। हेलो, ठीक। बेंजो के लिए खोल ना आवाज, बेंजो के लिए, बेंजो के लिए खोल ले। नहीं सुनात हे मोला। हेलो। Hello, check. ओ मेरे चांद, मेरे बाहों में आ जाओ। क्या, क्या? तड़पा तड़पा के हमें ना जाओ। ऐसा क्या? मेरे जान, हाँ। मेरे दिल को मत तड़पाओ। पागल कोला रे, ए फसेली तेला रे, पागल कोला रे, फसेली तेला रे। हाय तोर गुलाबी, हाय तोर गुलाबी, हाय तोर गुलाबी चेहरा रे। नोनी तोर गुलाबी, हाय रे गुलाबी, हाय रे गुलाबी चेहरा। ए तोर पतली कमर के सलाम करू छे। ए तोर बाली उमर के गुलाम छे। ए तोर पतली कमर के सलाम करू छे। ए तोर बाली उमर के गुलाम छे। ए गुलाम करू छे, गुलाम छे, गुलाम करू छे, गुलाम छे। मोर जवानी के रानी तोर नाम करू छे। हाय रे। मोर मोला नहीं करू भूले, तो लाइन मार छे। मोर मोला नहीं करू भूले रे, तो लाइन मारू छे। ए तोर हेलो, ठीक। पंथी गाना एक होगा। बोल दे परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। रुक जा। हेलो, यूट्यूब वाले तो प्लीज रिक्वेस्ट। तोर बिना गा, तोर बिना बाबा, तोर बिना गा, तोर बिना गा, तोर बिना। बिना बाबा घर अंगना गली सुन्ना लागे तोर बिना गा। आजा बाबा आजा, आजा गुरु आजा। तोर बिना बाबा, तोर बिना गुरु गा, तोर बिना ना। तोर बिना बाबा, तोर बिना गुरु गा, तोर बिना ना। तोर बिना गा, तोर बिना बाबा घर अंगना गली सुन्ना लागे तोर बिना गा। आजा बाबा आजा, आजा बाबा आजा। छोड़े बाबा मन के उदासी मा। अरे तो नहीं मिले बाबा भंडार तेलासी मा। ये छोड़े बाबा मन के उदासी मा। अरे तो नहीं मिले बाबा भंडार तेलासी मा।